भूषण स्टूडियो अर्जुनी ला लाइक करहू, शेयर करहू अउ अपन आशीर्वाद, मया दुलार जरूर। माँ कसम, ये गांव मेरे को पहली बार मारने वाला होती कौन है? डायरेक्ट बोरा लगा के देखता हूँ। माँ कसम, ठंडा ठंडा, कूल कूल। ये गांव में 12 बजे पहुंचा हूँ रे, अभी तक मेरे को कोई धक्का नहीं मारा। अभी जब पाते झपात हे। ये टूरी, तोर आँखी कान दिखथे रे, मार सोझे झपात हे रे। कस का? तोर आँखी कान दिखथे कि मार झपाए पर था बा? तोर आँखी कान नहीं दिखे बिलाई? तोर आँखी कान दिखे बिलवा? अरे तोर सन जवान जवान टूरी होश होना चाहिए। आई कैसी? कोई सामने से हाँ। मेरे जैसे मैं सारा लड़का हूँ। तो कैसे होगी? आगू डाले आ रहा है। हाँ। उनको लाने मारत रह के करो। अरे टूरा। माँ कसम, तेरे गांव जब के पहुंचा हूँ रे। हाँ। भगवान कसम कहत हों, तोला देखे देखे कस लागथे। भाई, ते मोला कहीं देखे हो कथस का? तोला देखे हों। कहाँ देखे का? क्या मस्त दिखथस गा। अरे टूरा। तोला कहाँ देखे हों जानथस? आई कहाँ देखेस गा? वो गली में घूमत रहेन जुलूस वो। आई घूमत तो रहेन गा। ओतिक जान देखे हों। हाँ। रोगहा ठसा नहीं परा। आई। ताले हम मंदिर करा देखे हों। आई ये मंदिर करा गा? मंदिर कर भोकर भोकर देखे हों। हाँ। रोगहा यहू कर ठसा नहीं परा। आई, तहन कैसे करे था गा? तहन एकरा आघू माग देखे हों। आई, ये आघू में गा? ये आघू माग देखे हों रे। हाँ। तहन ठसा परिस। अरे टूरा। ये टूरी। आई काय गा? तो कोन गाँव रथस, चिन्हे चिन्हे कस लागथस रे? आई मोला के गा? हाँ। मैं तो वहाँ अम्बागढ़ चौकी करा जीरा टोला रथों गा। अम्बागढ़ चौकी कर जीरा टोला? आई ता गा। तो मोला कैसे नहीं चिन्हत रे? आई, तो मैं तोला कैसे जानूँ ता गा? तुम्हार गांव बगल में मेरा गांव है। आई कौन गांव गा? आई पटवा टोला वो। अरे टूरा। ये जीरा टोला के का या? आई ता गा। उज्जत मोर मौसी के हरे। आई, हमार जीरा टोला तोर मौसी के हवे गा? तुम्हार जीरा टोला मेरा मौसी का ही है। आई का नाम है बता, मैं जान डारूंगा। मोर मौसी के नाम ला बताऊंगी। हाँ। लग हाथ जान डालेगी। तो का नाम है ता गा? मोर मौसी के नाम है। हाँ। श्रीमती परमिला बाई। आई। अउ मोर मौसी तुहर गाँव वो। हाँ। इतना स्मार्ट है। आई कथी खावे गा? आई इतना स्मार्ट है। आई कथी खावी? रोगही सब झन ले बिलाई है। अरे टूरा, मैं तो तोकरे टूरी हरों गा। मोर मौसी टूरी है। आई ता गा। अउ मैं साले दूसरा का कहीं भोकोर भोकोर देखा। अरे। मैं कहा जम जाए, जम जाए भगवान। अच्छा। साले मोरे मौसी टूरी निकल गे रे। ये मोर मौसी टूरी हस या। आई ता गा। त मैं तोला वो साल में का कहूँ रे? ओए, त ते नहीं जानस ता गा? अरे जान रहे हो? अरे, ते जान गा? ते मेरे मौसी के टूरी हे। हाँ। क्या कहूंगी, नहीं जानूंगी रे। अच्छा, का कबे गा? अउ जान रे बिलई, का कबो तेला। अच्छा, बता ना बिलवा। तोला बाई कहूं। बोले सरस्वती मैया की जय हो। तू सदा भवानी दाहिनी। दाहिनी। तू सदा भवानी दाहिनी। दाहिनी। कि सन्मुख रहे गणेश जी। गणेश जी। अजी पांच देव मिले रक्षा करे। करे। ब्रह्मा विष्णु। तो ब्रह्मा विष्णु महेश शारदा, पहले तुझे मनाऊं मैं। आके कंठ विराजो शारदा, कि रागी छत्तीस गोहरावत हंव। तो नमो नमो मातेश्वरी, नमो नमो जगदम्बिके। तो नमो नमो मातेश्वरी, नमो नमो जगदम्बिके। नमो नमो जय अम्बिके, नमो नमो सुरदायिनी। वाह भाई गजेंद्र, अरे कतेक भाग्यमानी हन मोर भाई, कतेक किस्मत वाला हन गा कि आज हमला सुग्घर से आज ये जयंती के पावन अवसर में आज ये गांव में आए के मौका मिले हे यार। कतेक किस्मत वाला हन कि आज हमन ये मानव जन्म धरे हन, अब ये गांव में आके आज ये बड़े बड़े संत ज्ञानी महात्मा मन के दर्शन करे ल मिलत हे यार। कतेक किस्मत वाला मोर भाई, आज ये चार समाज, चार गंगा के बीच में रहि के हम ये छोटे छोटे दोनों भाई ला, अरे गोठ बात करे के मौका मिलत हे यार। चल यार, दोनों भाई मिलके ना आज ये चार समाज, चार गंगा के बीच में ये अपन मानव जीवन ला सुग्घर से इही केवट नवागांव में आके अपन ये जीवन ला तारे के बिल्कुल प्रयास करबो यार। चल यार गजेंद्र, कहाँ चले गणेश? ये संगी ला कथों, मोर संगे संग पीछू डाहर मोर गोठ बात सुनत कथों। दू दू घांव ले आके खाना ला बोजे हे, एला रात भर नाचही कहिके आके इहां सुते ल भिड़े हे। लगथे ये गांव वाले से हमला मार खवाए के विचार हे। अरे ये गजेंद्र, वाह, ये गज्जू, अरे उठ ना गा, अति कुछ निंदा हस रे। ये गजेंद्र, अरे कोन हे मौसी? मैं तोर मौसी हंव। तोला महिला पुरुष में घलक ज्ञान नइ हे रे। अरे आजकल के महिला काला चिन्हबे? कइसे मोर भाई? मोर मौसी ला। हाँ। तीजा म लेवा के लानिस हे। अरे बने करे रे। मोर मौसी ब्लाउज पहन रहय। अरे पहने रहिस हे। ओकर बाहा नइ रहय। अरे धन हे भगवान। ते भौजी के ब्लाउज पहन रहय। तोला जैकेट के घलक पहचान नइ हे रे। सफा मेरे काम को बिगाड़ के रख दिया। अइसन तोर का काम बिगाड़े हों गा? भैया डामर। का होगे जी? ये दुनिया के मन तो जागे जागे जाथे रे। अरे सब मन जागे जाथे रे। लेकिन ये गज्जू हा। हाँ गा। सुते, सुते, सुते। अरे कहाँ जात हस रे? लंका। वाह रे बेईमान। जब मैं लंका पहुंचा भैया। पहुंचे। रावण ने मेरे को देखत बकबका गया। लगथे ते उंकरे परिवार के हरस का रे? त जी। कइसे मोर भाई? रावण अउ मेरा पिताजी। तोर ददा हा। दोनों के दोनों महाअसाद। अरे, ओला महाअसाद नइ कहे गा, महाप्रसाद कथे। महाप्रसाद रहय भैया। मितान हरे दोनों कोई। रावण कथे बने करे गज्जू आए ते। बने करे फूल बेटा। हमन हनुमान के पूछी म आगी लगइया। अरे लंका दहन होने वाला है। हमर लंका के दुकान में माचिस नइ हे गा। अरे धन हे भगवान। बेटा चिंता मत कर। अरे कइसे गा? मैं मोर घर ले माचिस धर के आए हंव। वहाँ ते देवी नवागांव जात हन। सौभाग्य मिले गा भैया। बड़ा सौभाग्य है। हनुमान के तीर में रेंगत रेंगत पहुंचे वइसे। अच्छा। हनुमान के तीर में पहुंचा। पहुंच गे। माचिस निकाल के एक काड़ी रोखे। रोक डारे। हर मार के पूछी म आगी लगाई रे। आगी लगाई, लगिस आगी रे। ओतरी जान तो मार दे। अरे भगवान, लगथे भाई, ये तो सपना हरे रे। सपना? ये तो सपना हरे यार गजेंद्र। भैया डामर। का होगे गा? सपना के बात करते एक बात सुरता आगे रे। अउ का बात सुरता आथे रे? देख जानत हस। का चीज ला? एक हफ्ता होगे हमर तीर कतेक पानी गिरत हे। अरे भयंकर पानी, क्या पूछना मेरे भाई। रोगहा पानी गिरे के मारे ठंडा बढ़ गे। अरे बहुत ज्यादा ठंडा बढ़ गे यार। हमर का भाई के हो भैया। का कहे हस गा? ते दूनों ठन चद्दर ओढ़ के सूत जाती है। बने करथे ठंडा में रे। मोला एक ठन दे देथस। अरे धन हे भगवान। तेकर ले एक काम कर। का काम हे गा? मोर खटिया तरी गोरसी में। गोरसी में? एक गोरसी आगी डाल दे के। वाह, बने के बात हरे गा। 3 बजे रात को सपना आय भैया। फेर का सपना हस रे? मोर खटिया तरी गोरसी में। गोरसी में? या 5-5 के सिक्का गिरे के। वाह, अरे लालची हदरहा। हमर का भाई बगल में सुते रहे। हाँ, हाँ, हाँ। मोर ले पहले उठ के पैसा ल मत हट कहिके। हाँ जी, हाँ जी। ओकर ले पहले मैं उठ गया। ओहो। बढ़िया खटिया तीर में गया। गए हस। मरमारे गोरसी ल खोदियारे। खोदियार के देखे। उहाँ कहाँ पैसा रहा रे? त कहाँ हे गोरसी के पैसा मन रे? रोगहा अंगरी फोरा गे रहा हे। गोरसी में हाथ ला डालबे, भुंजा के मरबे के बाँचबे रे। हाँ? येला कथे बाबू लालच के घर। हाँ जी। हाँ भैया। सुनत हस यार गजेंद्र? हाँ। आज ये चार गंगा के बीच में। हाँ। अच्छा पगला गे का रोगहा? कैसे रे? ये मन ला गंगा कथस रे? ये मन चार गंगा हरे यार गजेंद्र। भैया डामर। का होगे गा? ये मन सही में गंगा हे रे? ये मन सही में गंगा हरे गा। त एक काम कर तो। का काम हे? ये रोगहा, ये मोर जैकेट ला धर। काबर धरहूँ रे? मैं डुबक के आथों। वाह रे। अरे पानी रूपी गंगा ला गंगा नहीं कहे मोर भाई। हाँ? येला संत समाज रूपी गंगा बोले गे। संत समाज रूपी गंगा हे। संत समाज रूपी गंगा हे यार। हाँ भैया। आज ये संत समाज रूपी गंगा में। हाँ। वहाँ देखत हस, वहाँ तीर डहर हे। दिखत तो हे रे। वही तो कोन लाल लुगरा पहने वही तो रे। हाँ। वही तो लाल लुगरा वाले। दिखत हे। अरे दाई पार्वती विराजमान हे। ये जतिक लुगरा पहने ते मन माता पार्वती हे। ये लुगरा पहने तो पूरा माता पार्वती हरे गा। इकर मन के दर्शन करे लगही। बिल्कुल दर्शन करे लगथे मोर भाई। चल भाई, दोनों मिलके दर्शन कर ले। चल रे मोर भाई, चल, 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 चल। बोल पार्वती मैया की जय हो। हमर तो किस्मते चमक गे गाँव में रे। अउ का होगे रे? ए पार देखत हस? हाँ। बाबा पगड़ी वाले भोलेनाथ तो घलो बइठे हे। ये जतिक पागा वाले ते मन भोलेनाथ हे। ये जितना पागा वाले भोलेनाथ हे। बम बम भोले। काकरो काम मत डोले। वाह, हमर तो तकदीरे चमक गे देवी नवागांव रे। अउ का होगे रे? अही तो आघू में देखत हस? हाँ। वही दे कार्तिक गणेश भगवान तो घलो बइठे हे। ए नान नान रेमटे रेमटे भांचा मन कार्तिक अउ गणेश हे। ये मन गणेश भगवान हे। नहीं रे। तो नान नान रेमटे रेमटे भांचा मन गणेश अउ कार्तिक रही। अरे समझबे मोर भाई। नहीं रे। ये मन गणेश अउ कार्तिक रही। अरे समझबे यार गजेंद्र। हाँ। गणेश भगवान के समान हे। समझबे ते। समझबे त गणेश भगवान हे। बोल लंबोदर महाराज की जय हो। हाँ? हाँ? का होगे रे? काला खोजथस, काला गंवर, काला झांकथस, काला खोदियाथस रे? ए भैया डामर। का होगे गा? गणेश भर तो दिखत हे। अउ त का नहीं हे गा? ओकर चोटी मुसवा। रहते हैं, चोटी मुसवा खोजे ल जात। ई केस का? अरे यार, मैं तोला मुसवा खोजे ल जाय ल नहीं कहेंव रे। हाँ। सुनत हस गा? जइसे भी मोर बानी से, हाँ। सुघर से भगवान के नाम रेंगना रिहिसे, मैं तो सुना डरे हूँ यार। अब नंबर तोर हे रे। नंबर मोर हे? काबर ये चार समाज तोर मुँह ल जोहत हे गा। मैं सही नहीं खात होता रे। वाह रे खबड़ा। ये मन मोर मुँह ल जोहत हे। तोर मुँह ल जोहत हे रे। ले आओ, जोहो। एक काम कर ना। का काम हे रे? बिना 7 बजे होत ले बइठ ना। बढ़िया बइठबे। मैं जाहूँ बालोद। अच्छा। इकर बर 20 किलो जलेबी लो। अरे बइठहूँ दाई, जलेबी खा के जाहूँ बिहने। वो जलेबी रोगहा सफ्फा मैं खाहूँ। वाह। ये मन झिल्ली चाटिया। ये ह जलेबी खइया मन ला झिल्ली चटवाही। हिट बोल जाते। अरे यार, मैं तोला खाए पिए बर नहीं कहों रे। हाँ। अरे कहीं सुघर से भगवान के नाम, कहीं राम के नाम लिही कहिके तोर मुँह ल जोहत हे। भगवान के नाम? भजन के बात सुनही। मैं तो ओकर जाने माने कलाकार हूँ रे। अरे लगत हस यार गजे। सुनबे भैया? हाँ मोर भाई। चल सुन भैया। अरे चल सुना दे एक आध भजन। चलो। चल ले, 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 ले। ये भैया डामर। का होगे गा? ए, पहली तोर दोनों हाथ ला जोड़ ले भैया। अरे बिल्कुल, भजन करे से हाथ ला जोड़े लगथे गा। अब ये तोर दोनों आँखी ला मूंद ले। बिल्कुल आँखी ला मूंदे लगही। चल ले आँखी ला घलक मूंद डारेंव भाई। अउ ध्यान लगा सुन भैया। चल ले सुना दे बढ़िया अच्छा से। सुनत हस भैया? चल ले सुना दे भाई गजे। क्रिस का सुनेगा? वाह। बेटा, क्रिस का गाना सुनेगा? अरे क्रिस का गाना सुनेगा? येला बढ़िया, येला भजन सुनात हे कथों। क्रिस का गाना सुनेगा? ले सुन रे भैया। भजन सुना ना यार मोर भाई। चल सुन। चल ले सुना दे मोर भाई। तैं अड़बड़ पापी करे हस भैया। सोच समझ के बात कर। इतना मारहूं तोला ना का। अउ दूसर के नारी ला लाके। लाके। अइसे मैं का गलती करे हों रे? तुहूं गेड़ा में कहाँ फेंकाबे? अरे हाथ जोड़ के माफी मांग ले। मांग ले, मांग ले। अउ ओकरो सरन जाके। इहाँ ते मार खाबे त खाबे, तोर सन में महूं ल मार खवा कुदाबे तइसे लगत हे। कइसे रे? मैं अइसे काकर का बिगाड़ करे हों? तोला का मैं सुनाय ल कथंव, ते का सुनाय ल बइठे हस? ये बात ला नहीं जानस रे। कहाँ के बात हे रे? भैया डामर, हाँ? ये रुमायन के बात हे। वाह, ओला रुमायन नहीं बोले जाय गा, हाँ। रामायण बोले जाथे। रामायण के बात हे भैया। अरे ये कते कर के बात हे, कौन सा कांड के बात हे रे? ये तुलसी कृत रामायण, लंका कांड के बात हे मोर भाई। लंका कांड। लंका कांड। कइसन बात हे रे गा? जेकर माता सीता ला। सीता ला। रावण चोरी करके लाय रथे। अच्छा, हरण करके लाय रथे रावण, हाँ। उही कर के बात हे मोर भैया। अरे बताबे ये चार समाज ला कइसन बात हे तेला? विभीषण अपन भाई रावण ला। रावण ला। समझाथे भैया। अइसे का समझाथे मोर भाई? कि ए भाई रावण। बड़े भाई रावण। आज माता सीता ला। सीता जी ला। चोरी करके लास। बिल्कुल हरण करके लेगथे मोर भाई। ओला जइसे लास भगवान राम के पास लेग जा। लेग दे बढ़िया से, छोड़ दे। सुग्घर से ओकर शरण में जाके माफी मांग ले। भगवान राम तोला माफ कर दिही। अरे बहुत बढ़िया समझाथे मोर भाई। अइसे कहिके समझात रहिस मोर भैया। अइसे कोन समझाथे रे? तोर दाई के दूल्हा। अरे तोर दाई के दूल्हा वाले। विभीषण समझात रहिस मोर भैया। अच्छा, छोटे भाई समझाथे रावण। लेकिन रावण अहंकारी। अरे बहुत घमंडी रहिस मोर भाई। विभीषण के बात ला माने तब। नहीं माने ल धरत हे। उल्टा गुस्सा के मारे विभीषण ला लात मारे। ते मोर पीछू डहान ला काबर देत हस रे? रावण मारे कहत रहेंव मोर भैया। अइसे समझाथे का? अइसे समझात रहिस मोर भैया। बहुत बढ़िया बात समझाइस मोर भाई। हाँ। मैं तोला अल्लू खल्लू समझे रहेंव यार। बहुत बड़ा रामायणिक आदमी निकले। हाँ। का मेरे को अल्लू खल्लू समझता है रे? कइसे मोर भाई? ये दे। हाँ। पिछले साल इही गाँव मन मोर रामायण पढ़े बुलाय रहे। बलाय रहिस होही। ये कहीं पब्लिक नहीं हे रे। अरे। एकर से डबल पब्लिक। ओहो। मोला रामायण पढ़े बुलाय रहे। पढ़ा रहिस हे। मंच में जा, मोरे जगह नहीं रहा। वाह, त ते मंच में कइसे पहुंचे गा? मैं पैर ढकेल, पैर ढकेल, अइसे कर मंच में पहुंचा। पहुंचे। यहाँ मोट के रामायण। अरे बहुत बढ़िया। खबाखब पढ़े चालू करे हों। अरे बहुत अच्छा बात हे यार। पूरा पब्लिक उठ के रेंग दिस। ये मन उठ के जाही तो हम ये दोनों कोई बांटी खेलबो रे। मैं चौपाई पढ़ के बैठा दूंगा। चौपाई? तजे। अरे चल सुना दे चौपाई। चल सुन भैया चौपाई। चल, चल, चल सुना दे का चौपाई। बड़ा भाग्य वाह, बड़े भाई। मानुष तन पावा। हरे, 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 हरे। बहुत बढ़िया बात हे का। अउ बॉयलर मिल गे भैया। बॉयलर हा? पौवा कहाँ से लावा? अरे भोकवा। तो जीरा टोला अइसने चौपाई पढ़े ल जाथो रे? हमर जीरा टोला म अइसने पढ़थन रे। वाह, अरे भोकवा व्याख्याकार। अरे रामचरित्र मानस में अइसे नहीं लिखे गे हे चौपाई यार। चला मैं तोला सुनाथों चौपाई, कइसे लिखे गे हे तेला। चल सुना भैया। चला मोर भाई। अजी बड़ा भाग्य मानुष तनि पावा। पावा। अउ सुर दुर्लभ सत ग्रंथ गावा। अरे चौपाई अइसे लिखे गे हे यार। हाँ मोर भाई। सुनत हस यार गजेंद्र। हाँ। आज ये 84 लाख योनि ला भटके। भटकेन मोर भैया। तब ये कहीं जाके मानव तन ला पाहन मोर भाई। बिल्कुल मोर भैया। कोन जनी यार, अइसे कोन से जीवन में का करम करे रहे होबो। हाँ। आज ये हमर दोनों भाई ला, आज ये गांव में आके बड़े-बड़े संत ज्ञानी महात्मा मन के दर्शन करे ल मिले हे। मिलथे मोर भाई। बहुत किस्मत वाला हन। हाँ। इही ला तो बड़े-बड़े ज्ञानी संत मन कहे। का कथे भैया? अजी तुलसी तुलसी मत कहो, तुलसी बन की घास। अजी तुलसी तुलसी मत कहो, तुलसी बन की घास। अजी हो गई कृपा प्रभु राम के, तो बन गए तुलसी दास। सही बात हे भैया। भाई गजे। हाँ। आज ये हमर शरीर रूपी पिंजरा ले, पिंजरा ले। आत्मा रूपी मैना कब उड़ा जाही तेकर कोई ठिकाना नहीं हे यार। कोई भरोसा नहीं भैया। आज सुग्घर ये गांव में नाचत हन। हाँ। काली हमला जाना हे दुर्ग जिला। पता नहीं जात ले का हो जाबो तेकर कोई भरोसा नहीं हे। हाँ भैया। हमर चोला कब माटी में सम्मिलित हो जाही तेकर कोई ठिकाना नहीं हे। सही बात हे। दुनिया में जनम ले का हन, ये संसार ला छोड़ के एक दिन बिल्कुल जाय लगथे। जाय लगथे भैया। आज ये देवी गांव में आके हम दोनों भाई ला बहुत बड़ा मौका मिले हे यार। चल अपन मानव जनम ला इही गांव में तारे के प्रयास करथन मोर भाई। चल मोर भैया। चल मोर भाई गजेंद्र, चल गा। अजी ये पिंजरा के नौ दरवाजा। भाई गजेंद्र। हाँ भैया। ये पिंजरा के नौ दरवाजा होथे भाई गजेंद्र। हाँ। अजी ये पिंजरा के नौ दरवाजा। अउ ये कोन डहा उड़ी जाही गा, उड़ी जाही सुवाना, पिंजरा के रे मैना, उड़ी जाही गा, पिंजरा के रे मैना, कोन डहा उड़ी जाही। उड़ी जाही ना, पिंजरा के मैना, कोन डहा उड़ी जाही। पिंजरा के मैना, उड़ जाही ना, पिंजरा के मैना, पिंजरा के मैना, उड़ जाही। अउ एक का कहि के हम आयन भइया, कामे हम भुलायन। का कहि के हम आयन भइया, कामे हम भुलायन। पाप के गठरी ल मुड़ मा धर के जग मा नाम कमायन। पाप के गठरी ल मुड़ मा बोहि के जग मा नाम कमायन। जग मा नाम कमायन भइया, जग मा नाम कमायन। ओ जग मा नाम कमायन भइया, जग मा नाम कमायन। अउ वही बुलउआ यम के घर ले। भाई गजे। हाँ भइया। ये दुनिया में जनम ले के आहन यार। हाँ। ये संसार ला छोड़ के एक दिन बिल्कुल जाय लगथे मोर भाई। जाय लगे भइया। अउ वही बुलावा यम के घर ले। अउ ये मार पीट ले जाही गा, ताती धुन तोरे ठंडा हो जाही, अइसे कनिहा लौ जाही, दोनों डोकरा हो जाबो। कोन दामन नाती अस का रे? अरे काय बाबा, बने तो सुर धरे रहे हों गा। ए, कहाँ जात हस नाती? भइगे, ये दे नवागांव तो नाचा देखे ल जात बाबा। नाचा देखे जात हस? हो बाबा। तो डोकरी दाई ठंडा म नाचा देखे चल दिस नाती। अउ संग डोकरी घला का। एक काम करबे का नाती? का काम हे मोर बाबा? मोला एक लोटा गरम पानी दे देते नाती। गरम पानी पीबे? पीहूँ। एक बात पूछथों बाबा। हाँ। ओ पहिली पहिली हाँ। तुँहर घर डोकरी दाई, तो तुँहर जमाना म गा। हाँ। ओ बर बिहाव होइस बाबा। होइसे नाती, होइसे। त ये तुँहर रहना बसना कहाँ रहिस बाबा? साले नाती, वहाँ जवानी के बात ले, यहाँ बुढ़ापा पूछता है रे। अरे, ले बता न बाबा। सुनबे नाती। ले, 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 बता, बता। ए, पहिली पहिली नाती। हाँ, हाँ, हाँ। तोर डोकरी दाई अउ मोर रे। हाँ बाबा। बर बिहाव होइस नाती। हाँ, हाँ। वहाँ हमर रहना बसना माई खोली में रहा रे। वाह, वाह, माई खोली में रहा बाबा। माई खोली में। अउ अभी का? जब ले बहू बेटा के शादी करे हों नाती। का होगे बाबा? हमर रहना हराम हे नाती। हाँ, त ये दादा, कहाँ रथो बाबा? गरवा कोठा में। उड़ जाही गा पिंजरा के मैना, उड़ जाही गा पिंजरा के मैना, उड़ जाही। ए पिंजरा के ना दरवाजा, ए पिंजरा के ना दरवाजा, उड़ जाही गा, उड़ जाही सुवाना। पिंजरा के मैना, उड़ जाही गा, पिंजरा के मैना, उड़ जाही, उड़ जाही, पिंजरा के मैना, उड़ जाही, उड़ जाही गा, पिंजरा के मैना, उड़ जाही, उड़ जाही गा, पिंजरा के मैना, उड़ जाही, चढ़ जाही गा, भवसागर में तो डोला तर जाही, चढ़ जाही गा, भवसागर में तो डोला तर जाही, चढ़ जाही गा, पिंजरा के कइसे ठसा नइ परत हे रे गजे? कहाँ ठसा परही? कइसे मोर भाई? ये दीदी भैया मन प्यार से बइठ के नाचा ल देखत हे। टुकुर टुकुर देखत हे गा। फेर एके जोड़ के मन नइ दिखत हे। कोन ह नइ दिख, कते जोड़ के मन हे रे? ए 22 से 25 साल के लड़का मन हा। वाह, ये टूरा मन कहाँ चल दे होही रे? कहाँ जाही? दादा। आज निषाद मन जयंती मनात हे। जयंती मनाई से बढ़िया। ओकर खुशी में हाँ, हाँ। ओ मन ह बम्फर लाए हे। हाँ, वो जवान टूरा मन बम्फर लागथे का हे? जवान टूरा मन बम्फर लाए हे। हाँ। अउ मार मार के कोंटा कोंटा खुसरे हे। वाह, ये टूरा मन ला कइसे धर के लाबो रे? ओकर में एक उपाय हे। अइसे का उपाय हे? हमर गांव के महिला मकांडो के। अरे, ओला मकांडो नइ बोले। हाँ? कमांडो बोले जाता है। महिला कमांडो का अध्यक्ष भाई। अध्यक्ष भाई। उनको बुला कर लाती हूँ। बिल्कुल बुलाते हैं। दू चार डंडा जमाएगी। जमाएगी। चिपे चाप कारपेट में चिपकेगी। चल जा बला के ला ले दीदी ला। ए, आबे वो, हमर गांव के महिला मंडल के अध्यक्ष बाई। नहीं बाई जा तो रे, मुही ले 1000 देथे महतारी वंदना। साय, साय, साय। ए महीना तोर महतारी वंदना आगे भौजी। अरे भौजी वाले, चल जा बला दीदी। ल बुला के ला ले। ए, आबे, आबे, आबे वो दीदी। आबे, आबे, आबे मोर, आबे मोर, आबे। ए मोर दीदी। आबे, आबे, आबे मोर, आबे मोर, आबे। ए मोर दीदी। आबे, आबे, आबे मोर, आबे मोर, आबे। ए मोर दीदी। अरे, दिखथे कोनो डहर? ये काकर कुकुर हे रे? करमा गति। दिखिस रे? अभी कथे बे? करमा गति। तारे नहीं तो तारे ओ करमा गति, तारे नहीं तो तारे या करमा गति, तारे नहीं तारे। करम गति, तारे नहीं तो तारे ओ करम गति, तारे नहीं तो तारे या करम गति, तारे नहीं तारे। करमा गति, तारे नहीं तो तारे ओ करमा गति, तारे नहीं तो तारे या करमा गति, तारे नहीं तारे। करम गति, तारे नहीं तो तारे ओ करम गति, तारे नहीं तो तारे या करम गति, तारे नहीं तारे। ये कथे, ओए, सुनत हस का? हाँ। ये गांव में कते महिला ल अइसे का दुख पड़ गे हे? आधा रात को रोवत हे रे। बने बने जयंती मनाइस, ओला का दुख पड़ गे रे? कोन जनी का दुख पड़ गे हे ते का? ये भैया डामन। का हो गे? एक काम कर। हाँ, हाँ। जा दौड़ा, जा पता लगा का बे। वाह। अरे मैं जाहूँ तो बिहने हो जाही यार। त? एक काम कर ना यार। ते हो जल्दी जा न, पता लगा के आबे। मैं जाऊंगी, टाइम हो जाएगी। त कैसे जाएगी? ते काले सीधा आकाश मार्ग से उड़ाते हुए जाता हूँ। अरे जाना जैसा जाना, चल, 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 निकलता हूँ भैया। चल निकल, चल, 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 चल। चल हनुमान अवध जाए, रामचंद्र के घर सवारे। बोल बजरंग बली महाराज की जय हो। ये देखा तो बहनी हो, ये दे बीच ही गली वाले गुजरे हविया, लेकिन काकरो नहीं मिलिस हवे, न कोनो चिल्लात रहिस हे बहनी, अउ ना जाने कोन हे, काबर चिल्लात हे अउ का बेचइया हरे, जाके पता लगा के देखन दे। अइये भैया। आई का हो गे दीदी? ये दई मार काबर चिल्लात हस, मार गली खोर में अउ का बेचइया हरस ते गा? हमला कहे वो? हाँ। ये गांव में आज सुग्घर से जयंती मना हे वो। ये दई गुहा जयंती मनात हे गा। अरे ये भव्य मेला लगे रहिस हे। दई मेला लगे रहिस हे गा। हम वो मेला में हाँ। केस के बलदा काय फुग्गा बेचइया। ये दई मैं वो बात नहीं पूछत हूँ गा। अरे तोला कहींच मालूम नहीं हे वो। आई का के गा? ये गांव के भाटा भर्री में आई? भुईखोर बजरंग बली परगट होय। ये दई बजरंग बली परगट होय हवे गा। लाखों आदमी आत हे, लाखों आदमी दर्शन करके जात हे वो। कतेक अच्छा के बात हे मोर भाई। हाँ दीदी। आज बजरंग बली परगट होय, अइसे करके कहत हवस गा। बिल्कुल, बिल्कुल। यहो मोर भाग, वहो मोर किस्मत मोर भाई। किस्मत हरे तो। आज गुहा जयंती के दिन महूँ ल बजरंग बली के दर्शन करे के मौका महूँ ल मिलिस हवे गा। बिल्कुल मौका मिले। जाके दर्शन ला कर लेथों, अब आशीर्वाद ला ले लेथों। ले ले, आशीर्वाद ले लो। ये दई पाँव परत हों बजरंग बली। खुश रहो, आबाद रहो, यादव रहो चाहे इलाहाबाद रहो। कस बजरंग बली? हाँ। तुमन कते डहर ले आवत हव बजरंग बली? मेरे को पूछते बालिक? हाँ। मैं तो अभी बालोद के भट्ठी ल पी बोज के आत हों बालिक। कस बजरंग बली? हाँ। तो तुम्हार आधा सेना मन कहाँ हे बजरंग बली? ये सेना मन के बात को नको पूछो बालिक, नको पूछो। आई? हमर तीन दिन हो गे, लंगर ठंडा पड़ गे हे। हाँ? आधा सेना ला चूल्हा में धरा दे हों, आधा मन थोपाय माढ़े बालिक। कस बजरंग बली? हाँ। जब ले आए हों तब ले मैं तोला देखत हों बजरंग बली। जी? सबो चीज ह मोर नजर में बनेच बने दिखत हावे, पर मोला एक चीज मोर नजर में नहीं आवत हावे। ऐसे मेरे सामान में क्या कमी है बालिक? ये दई तुहर गदा के कुंडुल तो ना बजरंग बली। ये देखे दीदी हो, ये रोगहा ल गदय कहिके अंधियार में वहाँ ददा के लौड़ी धर के आ पा रहे हो। तभे त कहा तो साले, कइसे एक एक कर उड़ान धर तो पड़ाक ले गिर जात हो, फेर एक एक कर उड़ान धर तो पड़ाक ले गिर जात हो। मैं गदा नहीं धरव का ददा ल उड़ाहूँ? ले देखा तो बहिनी हो, एला बजरंग बली करवा टपा टप टपा टप टपा टप पापा तो, ओ तोर मुंह में टंगे पास चंडाल। ए भाई, हमारे गांव में आके हमारे मुंह में टंगे ल मत पार। काबर नहीं पारबो? हमारा दिमाग खराब होएगा। कैसे करबे? हम भी पार देंगे। काला? मोर मुंह में टंगिया। अब एक टूरा के मुंह में कुदारी, एकर में कुदारी का तोर में बिल्हा। बिल्हा वाला? तोर सही है, बेटे धरती में खड़ के गया रे चंडाल। तो तोतना धरती में लेके गाड़ी आवे। आसमान, सावन, भादो, इतना पानी गिरेगा, इतना पानी गिरेगा, ते बोल धरती में खड़ के गाड़ी आ रहा बे। मैं रोगहा टोड़ू फोटो कस निकल जाऊंगा। फोटो कस निकले वाला, ते तो जाबे रे, जाबे रे, नरक में जाबे रे चंडाल। कहाँ में जाबो? नरक में जाबे रे। हम नरक में नहीं जाए। त कहाँ में जाबे? हम ट्रक में जाबो। ट्रक में जावइया वाला, ते तो होबे रे, होबे रे, होबे रे चंडाल। ये महिला कहाथे सही बात हे दाई। अई भगवान चिन्ही त हम काबर नहीं होबो? अई भगवान चिन्ही त हम होबो, अउ हो के रहबो। हम होबो, हो के रहबो, होबो। अरे, का होत हस गजेन? बड़ खुश लगत हस रे। अई हम होबो गा। अरे त का होत हस रे? अई मैं होहूँ गा। वाह, अरे त का होत हस कथों मोर भाई? मैं बाबू होत हों। अरे बाबू होत हस ओला। ये महिला किहिस का? का किहिस हे? ते जानत हस भैया? हाँ, हाँ। हमर गांव पंचायत में 3 महीना हो गए सचिव बाबू नहीं। सचिव नहीं है, सचिव नहीं है। कोतवाल हाका परे हे। हाँ, हाँ। जे जे सचिव बाबू फारम डालना है, वाह। ओमन पंचायत में जाकर डाल सकते हो। वाह, बहुत बढ़िया बात है गा। मैं फार्म डाले हूँ भैया। अच्छा, अच्छा, अच्छा। मोर फार्म पास हो गए। अरे बधाई हो। महिला ये भी बात ला कहाथे गा। हाँ जी। ते हमर गांव पंचायत के सचिव बाबू होबे रे, होबे रे, होबे। उहिल महूँ कहाथों, होऊंगा, होऊंगा, हो। उहिल बने सोझा नहीं कथे रे। तोर तो राशन कार्ड ला काटहूँ बेटा। जा भी ना काट। ले देखा तो बहिनी हो, ना जाने मन कोन जानी कहाँ के, कहाँ के नोहिया, महूँ पहचान नहीं पाए। जैसे मैं वैसे गाली गलौज दे पारे बहिनी, जाके पता लगा के देख दिया। अये भैया। मोला के सियान? तोला के होगा? तुहरो गांव के नियम आए बा हे सियान? आई का के गा? महाराज तो भाई टंगिया मारे हस। आई? अभी बसला सुधारत हस। ये दई भैया, मैं तो नहीं पहचान पाऊंगा। हाँ। जैसने मुँह से कही पारे मोर भाई, ये दई तुमन हा कोन डहर के हरो गा? आई मोला पूछे सियान? हाँ? ये मोटा टूरा अपन फूफू डहन के सियान। कैसे गोठियाथे? अउ मैं मेरे मामा डहन के हूँ। मामा डहन के वाला? का बात ला पूछत हव, का बात ला ते बतात हस गा? हाँ? मैं वैसन बात ला नहीं पूछत हूँ गा। हाँ। ये दई तुमन हा आई कोन ग्राम ले आए हव गा? इही पहले नहीं पूछते सियान, ये रोगहा मोले मोटा सियान, ये पूरे 500 ग्राम ले आए सियान। तोर मुंह में आगी लगे रे चंडाल। अब मैं ओकर ले हल्का पतली हूँ। हाँ? मैं 300 ग्राम ले। 300 ग्राम वाला? याने बात ला पूछत हूँ, आने बात ला ते गोठियात हस गा। हाँ। मैं वैसन बात ला नहीं पूछत हूँ गा। ये दई तुमन हा कोन से जिला ले आए हव गा? इही पहली नहीं पूछते सियान, छत्तीसगढ़ी में पूछती हो, मेरे को इंग्लिश समझ में नहीं आती है। ऐसे? ये सियान? हाँ। ये टूरा मोले मोटा सियान, ये घुस बिला लाया है। तो चंडाल। अब मैं ओकर ले हल्का पतली हूँ सियान, मैं चोटी बिला ला हूँ। चोटी बिला वाला? लगथे मोर बात को तो रोकना नहीं हे गा। जैसने वो आता से मारवा, गोठियात हे चंडाल। अरे ये दीदी अब। हाँ भैया। तैसे काला पूछत हस, काला जानना चाहत हस? ये तो संगवारी हे का गा? अरे मोरे छोटे भाई हे दीदी। तीन ठन बात के उत्तर पूछे भाई। हाँ वो। पर एको ठन बात के उत्तर दे बर नहीं सकिस गा। ऐसे कौन सा बात हरे दीदी? मैं तो ये बात ला पूछत हूँ गा। हाँ। तुम्हार गाँव कोन गाँव हरे? अब पोस्ट कहाँ पड़थे? अउ जिला कहाँ? एला पूछत हूँ। यही बात ला बता नहीं सके वो? नहीं सकिस गा। सुन दीदी। हाँ। हम रथन ग्राम जीरा टोला, पोस्ट कौड़ी कसा, जिला मोहला मानपुर चौक। ये दे। ये दीदी। हाँ। ये टूरा तोतरा हे, बता नहीं आथे। आई? हमर नवा नवा जिला बने दीदी। नवा नवा बने हवे? ये टूरा तोतरा आथे, बता नहीं आथे। ये दई का गाँव के नाम हे गा? मैं बताहूँ दीदी। ये बता गा। हमर जिला के नाम हे। हाँ। आई मोला बना ले डौकी। मोला बना ले डौकी वाले। त जी। ओसन तो रहे रे भोकवा। त? अरे हमर जिला के नाम हे मोहला मानपुर अम्बागंज चौकी। साले मैं मोला बना ले डौकी कहात रहे। वाह रे होशियार। अरे ये दीदी। हाँ भैया। सुनत हस? हाँ। ते ऐसे काला गात, काला गुनगुनाते हुए आत रहे। बड़ा सुग्घर सुग्घर लगत रहिसे। ये दई। ये चार ठन लोटा में से काला धरे हस, कहाँ जात हस दीदी? ये ते मैं गुनगुनात चिल्लात रहे बात ते सुन रेस मोर भाई। सुन ना रे दीदी। कतेक अच्छा के बात हे मोर भाई। हाँ वो। आज निषाद समाज वाले मन ह का ये दे गुहा जयंती मनात रिस मोर भाई। बढ़िया सुग्घर से। आज इही जगह में का हाँ, हाँ। महूँ गुहा जयंती मनाए बर सुने बर आ रहे मोर भाई। अच्छा। ऊंचे के बात हे, मन में अउ दिल में लग गिस हवे का। बहुत बढ़िया। उही बात ला चिल्लात, उही बात ला गोठियात, ये गली अखोरा में, हाँ, रेंगत हँव। अरे, अरे, अरे। अब ये लोटा के बात ला किहिस मोर भाई। हाँ दीदी। ये चार ठा लोटा में पानी ला धर ले हँव अउ शंकर भगवान के मंदिर में पूजा करे बर जावत। बहुत बढ़िया। ये दीदी। हाँ भैया। हमू दोनों भाई लेड़गा कोंदा कस एती ओती भटकत हन दीदी। हाँ। तोर साथ में हमू लेग जा, हमू शंकर भगवान के दर्शन करे हो। बिल्कुल। कतेक अच्छा के बात हे मोर भाई। हाँ दीदी। चलो तीनों भाई बहिनी भोलेनाथ के मंदिर में जाबो गा, बेल पतिया चावल अउ फूल ला चघा लेबो, अउ ये पापी चोला ला तार लेबो दीदी। चलो दीदी। चलो मोर भाई। चलो, चलो, चलो। लाखों करो चतुराई हो। हरे, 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 शंभो, शंभो, शंभो। हाँ, मोर भाई, लाख चतुराई करे, लेकिन ये करम के लिखा का टारे से नहीं टरे गा। नहीं टलने वाला है जो दीदी। लिखा है विधि के विधान में वही हो के रही मोर भाई। वही होने वाला है। जो ब्रह्म लिख दिस सो काकरो टारे ले नहीं टरे मोर भाई। नहीं टले दीदी। जो होना रही वही हो के रही गा। सही बात है। इही ला तो कहे गे मोर भाई। अइसे का बोले हे? भुगतो रे नर करम बेहारा। बेहारा। हरि को दोष मत दो गंवारा। हरे, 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 हरे प्रभु। लाखों करो चतुराई हो। हरे, हरे, हरे शंभु। करम गति टारे नहीं टरे। लाख करो चतुराई हो, करम गति टारे नहीं टरे। लाख करो चतुराई हो, करम गति टारे नहीं टरे। लाख करो चतुराई हो, करम गति टारे नहीं टरे। लाख करो चतुराई हो, करम गति टारे नहीं टरे। गुरु वशिष्ठ पंडित ज्ञानी साथ लगन लगाए। गुरु वशिष्ठ पंडित ज्ञानी साथ लगन लगाए। गुरु वशिष्ठ पंडित ज्ञानी साथ लगन लगाए। सीता हरण मारण दशरथ के। सीता हरण मारण दशरथ के मन में विपत परे हो, करम गति टारे नहीं टरे। सुनत हस मोर भाई। हाँ दीदी। जो करम में लिखा है वही हो के रही मोर भाई। बिल्कुल। लाख चतुराई कर लेबो मोर भाई, लेकिन काकरो टारे ले नहीं टरे गा। नहीं टलने वाला है। लाखों करो चतुराई हो। हरे, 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 गुरु गोविंद। करम गति टारे नहीं टरे। लाख करो चतुराई हो, करम गति टारे नहीं टरे। लाख करो चतुराई हो, करम गति टारे नहीं टरे। लाख करो चतुराई हो, करम गति टारे नहीं टरे। लाख करो चतुराई हो, करम गति टारे नहीं टरे। ले देखा तो बहिनी हो, हमर घर से आली का सप्ताह भर हो गे। हवय, लेकिन कभू बता के नहीं गिस उहाँ जात हों, उहाँ जात हों कहिके। आज तो सियान आय ले सियान बोला, मैं एक तो घर में सियान, एक तो मैं। जान दे बहिनी, पता लगा के देखन दे। ए भौजी, का ए? तोर आँखी कान दिखथे नहीं, मार सोझे झपात हस। ये ते बाबू मोर आँखी दिखथे, पास चश्मा लगा तो आँखी नहीं दिखे। तोर दिखे या? वाह। अबे भौजी। कैसे? कहाँ मार चकचिक चकचिक करत जात हस ये? ये ते बाबू मैं तोला काला बताऊँ या? हाँ। मैं तोर भैया ला। भैया ला? मैं तोर भैया ला। भैया ला? ये ते देखे बर जात या। ते भैया देखे बर जात हस? ऐसा। ए, हमार गाँव में तोला 27 साल होगे कहिया? 27, 28 साल होगे बाबू। आज ले भैया नहीं देखे? चार वो, वैसन बात नहीं बाबू। हाँ। तोर भैया ला घर ले सप्ताह भर होगे हइया, लेकिन मोला बता के नहीं गे बाबू। हाँ। त तोर भैया ला खोजे बर निकले। ते भैया ला खोजे बर जात हस? ऐसा या। मैं तुहर का भैया ला या? हाँ। वहाँ बालोद के होटल में देखे हँव या। बालोद के होटल में देखे हस? बालोद के होटल में। ये तय बाबू हम कौन करे साय वो? तुहर का भैया सन भौजी। हाँ। वहाँ दू झन टूरी रहा या। दू झन टूरी रहा? दू झन टूरी रहा। लेकिन तोर भैया तो टूरी मन के ABCD ला नहीं जाने बाबू। भैया ABCD नहीं जाने? ऐसा। फेर रोगहा 420 जानथे। ओ टूरी मन ला भैया हे या? हाँ बाबू। होटल में लेगिस भौजी। आई? ये पार एक झन टूरी बैठा रिस। ये पार एक झन टूरी बैठा रिस। अउ बीच में जगह नहीं रहती हे भौजी। हाँ बाबू। वहाँ भैया बैठ गे या। ये तय तोर भैया टूरी मन के बीच में जाए बाबू। बीच में बैठ गे या। जा रो बाबू, जा रो या। छाती में पथरा लदक ले बाबू। लद गे रे भौजी। ये दई कन्हार ढेला तहूँ चपक ले बाबू। बड़ अकन ले कन्हार माटी चपके रे भौजी। हाँ। पानी गिरे के मारे घुर गे। ये दई बाबू जा रो रे या। ते रोथस ना बाबू, तोला देख के महूँ ला रवासी लग जाथे बाबू। जा रो बाबू, जा रो रे या। का करबे भौजी? हाँ बाबू। रोवाई के मारे या। का होगे वो? मोर आंसू डहान ले आँखी निकल गे। तोला कहीं लगे घुरघुरहा बानी के। आँखी ले आंसू निकल गे, ऐसे कते कर आँखी मा निकलत हे, ऐसे गोठियात हस या। एक ठन मिर्चा भजे वा टूरी हा। हाँ? या भैया ल खवाए। वो टूरी एक ठन मिर्चा भजे वो भैया ल खवाए, अउ भैया एक ठन मिर्चा भजे वो टूरी ल खवाए। ये ते मारवा खवाई खवा होय वो मिट्ठू सही क्या? अब मोला भजिया, भजिया भौजी। हाँ? ओकर नाचू ढेठा ले दिस या। ये ते बाबू ओकर मारे बाची त तो तोला दिही ना। तोला खवाते नहीं खवाए। ये ते बाबू एकर घर में आवा 27, 28 साल होगे बाबू। मिर्चा भजिया त मिर्चा भजिया। हाँ। मिर्चा के ढेठा नहीं खाइस या। तहूँ नहीं खवाए या? नहीं खवाए वा। तहूँ हंस रे हंस। काला? घुरघुरी के तर के हमर गाँव आए तो 27 साल होगे। होगे बाबू। आज ले हमर घर बैठे लिया। तुहर घर बैठे नहीं आओ। दया। ये ते बाबू काला कबिया, माई लोगन के जात बाबू। हाँ। काम बुता में समय नहीं मिले उठे बैठे के बाबू, त तुहर कहाँ बैठे ला होया? काम बुता में समय नहीं मिले? समय नहीं मिले, त तोर घर देखे नहीं होया। आई वो दे रात दिन जाथस या? कते कराओ? वो कचरा फेंके जाथस। आई वो नदिया तीर के खंबा करा के है वो। वो तो हमरे घर ही या। ये ते बाबू काली बिल्कुल कचरा फेंके जाओ ना बड़े सुबह। हाँ। बिल्कुल 5 मिनट बाद समय निकाल के हूँ बैठे बा। आई आवे या। हाँ बाबू। रोगहा भैया नहीं खवाए, नहीं खवाए। मैं खवाहूँ। देखा बाबू, बाबू। मैं खवाहूँ नहीं या। अब्बड़ मयारू मोर बाबू गाँव की मिलवा मिर्चा वाली गाँव या। मैं खवाहूँ भौजी। आई का खवाहूँ बाबू? आई खवाहूँ नहीं या। आई का खवाबे या? यहाँ मोट मोट के भोंगरा वाले नड्डा। भोंगरा वाले नड्डा वाला? आ तो घर में ले सियान तो मजा ला। मैं बता तू, ते कते टी मिर्चा भाजा खवा दे, आ ले लेवा। भैया मन ला राम राम, दीदी मन ला सीताराम, अब बाबा मन ला प्रणाम। कैसे करबे संगवारी हो? मैं एक विशेष काम से गे रहेंव रायपुर। एक दिन कहत कहत एक हफ्ता होगे, अउ ये बात के जानकारी हमर का विशेष ला घलो नहीं है। बहुत बड़ चिंता सतात होही। अब बड़ दिन होगे दावत नहीं करके, अउ घर तरफ का हाल चाल है, जाके देखना चाहिए। मैं जब भी कोई विशेष काम से घर में आता हूँ, न तो नौकर टूरा के पता रथे, न तो ज्योति के माँ के पता है भाई। ये ज्योति के माँ, ज्योति के माँ। या कहीं अभी आए के मेरा वो, अब आते बार चिल्लाता ज्योति के माँ भी ज्योति के माँ, ज्योति के माँ चिल्लाता क्या? ये तो लड़का होगे वो, ये आते सेठ, ये मिर्चा फटाका कस फट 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 फूटे जात हे। हाँ, मैं मिर्चा बड़ा कस यार, होई नहीं ये बोला हो गया, बोला वो। अरे मोला का होही, अउ ते का चीज में चिल्लात हस? काबर नहीं चिल्ला, चार का बार चिल्लाइया। यहाँ से सब तो हमारे घर निकल के गए हवा, घर के कोनो मनखे मत के। अरे भाई, सियानी काम में लगे रहे, आना जाना लगे रहे। दुनिया में ही तीन चार सियान हवे वो, ये गांव में कोनो सियान वाला नहीं होई का तुम्हें? अरे देवी, ये है करते सियानी, वो जानथे, तेका बथेड़ा जान दो। हाँ, ले देखा तो बहिनी हो, दुनिया बहिरवा बाबू जाति मन जानथे, माई लोग में काला जब तो जान में जान। ये मोर का जाना जान रहे। सो तो लापो तुम्हें, हाँ। हाँ। ते कहते टी मिर्चा भाजिया, का बात रे? एला कोन आगी लगा दिस हे कथे? हमला कोन आगी लगी वो? भगवान हमन उठन आँखी दे हवे, हमर आँखी में देखे हमन, ए बात मना गोठिया। अरे भाई, तइसे ने भाई, मैं थके हारे आत रहेंव, त मोला चाय पीये के मन करिस। मैं जइसे मैं होटल में प्रवेश करत रहेंव, ओ नतनी नोनी मन का कथे, नाश्ता करा दे दाऊ दादा कथे। ओ हमला मैं नाश्ता करवा देंव, त ई बात अउ जहरू के बात। हाँ, वो मन तो नाश्ता करे बर किस यार, तो हमार नाश्ता मरवा खवा दे। यहाँ दे तोर घर में आए 27-28 साल होगे मोला, यहाँ तक से मिर्चा भजिया, मिर्चा भजिया, नानचुन समोसा नहीं खाए यार। अरे भाई, ते का नानचुक लइका हरस, खजानी रात रहूं मैं तोर बर। अरे रात दिन जावत हस, दुरुग जात हस, भिलाई जात हस, बालोद जात हस, रायपुर जावत हस। चल तो भाई, ये घर में हवे 10 रुपया के कभू जिंदगी में धर के ना रे हसिया। तो मोला ये बता, हमर घर का चीज की कमी हे? कट्टे कट्टे आटा माड़े हे, डिब्बा डिब्बा तेल माड़े हे, अउ ये बना लेते अउ खा लेते भाई। तोर घर में कतको भारे बोझे रहे सियान, तोर घर के संपत्ति छलकत घलो रहे वो, लेकिन बाहर के खाए के मन हा लगे रथे, लगथे नहीं वो। ये बड़े दाई लगथे कि लगे घर के, ये से लेके थे नारी। बाहर के खाए में बहुत शौक लागथे वो। सियान हे, कैसे मान सम्मान करना चाहिए, कैसे मर्यादा रखना चाहिए, अभी तक तो ख्याल नहीं हो। यहाँ काम से घर में आओ हो, एक लोटा पानी कहना पड़ेगी कि? ज्योति के बाबू, त तुमन वहाँ नातनीन टूरी वाले मिर्चा भजिया खवाए हवस यार। यही बात तो जहाँ रुको। ये दे ज्योति के बाबू, मैं तो दूसरा के कहना, दूसरा तौनी, दूसरा भड़कौनी में आकर के सियान, एक लोटा पानी, मीठा बार बोली जबान हे सियान। ज्योति के बाबू, ये दे पानी, गोड़ धो ले, पाँव परत हँव। ये देख, इसे बच्चा लगी। ज्योति की माँ, हाँ। नारी घर की लाज और मर्यादा होती है ज्योति की माँ। नारी मला हमेशा मर्यादा में ही रहना चाहिए ज्योति की माँ। ज्योति के बाबू, ये तो बात बिल्कुल सही बात हे, तुम्हर कहत हव यार। हमार जैसे नारी मन बर पति हे भगवान, पति हे परमेश्वर ही कथे ज्योति के बाबू। ये अपन जोड़ी अपन के राजा कहाँ चलावत हे? सबले पहली एक लोटा पानी, मीठा बार बोली जबान, यही सवा सही कथे। पर आज मैं दूसरा के कहना बहकावा में चले जाके आज वो मान अउ मर्यादा में भुला गे रहेंव। मोर से बहुत बड़े भूल होगे, मोला गलत मना क्षमा कर। ये ठीक है ज्योति की माँ, पर ते मोला ये बता, हाँ? कि जब से हमें तोरे सन गोठियात हँव अउ नौकर रह कोनो जगह दिखत नहीं भाई। ये दई नौकर उड़त बर के हिया। हाँ? नौकर बाबू खाना ला खइसावी, अउ गाना देखे बर जात हँव भौजी के 5 मिनट पहले भी निकल के गिसैया। तो उतना काम बुता में ध्यान रहते नहीं करता मैं। ज्योति के बाबू, जब ले बाबू नौकरी करथे हमार घर में ना, आज तक से कहीं काम बुता ल थियरे में नहीं लगिस या। देख सुन के सरी काम बुता ला कर लेथे। ज्योति के माँ, हाँ। ऑपरेशन विशेष काम है। ऐसे? जल्दी बुला के लाओ। ले का हुईस? मैं बुला के नात को चाय पिया बैठ रहा है। मैं जल्दी बुला के ला। अरे दादा रे, जब भी ये गली में निकलथों, एक कदम रेंगन नी पांव, पड़ाक ले गिर जाथों। अरे दू कदम रेंगन नी पांव, पड़ाक ले गिर जाथों। ले तुही मन बताव दाई ददा हो, रोज के गली में अइसने गिरे के बूता करहूं, त मोर पाछू डहन के का स्थिति रही? अउ तुमन मोला कहत हो, ये टूरा कते कोंटा वाले निकले हे अउ निकल के पचर पचर मारत हे कहिके। अरे बात वइसन नो हे, मैं हरों देवी नवागांव के दाऊ घर के चरवाहा टूरा। अब मोर नाम हे श्रीमती चुकलाल। दाऊ जी कहाँ गिस कहिके मोला खोजत होही। चलो भइया, दाऊ घर चलना चाहिए। या, अरे दाऊ जी, प्रणाम गुरुदेव। ले खुश रह जी, खुश रह। हाँ। कइसे रे? हाँ। कहाँ जाथस? कहाँ घूमत रथस? काम बुता में ध्यान रथे नहीं तो। या, कहाँचो मैं घूमे फिरे बर नी गे रहेंव गा। हाँ। वो थोड़ा काम आ गे त घर डहर गे रहेंव। घर डहर गे रहे? अउ घर डहर आवत आवत वो ठेला में बैठ के पान खा के गुटखा थूकत। पान खा के थूकत रहबे? हाँ। नहीं तो गुटखा खा के थूकत रहबे। या, उल्टा गोठियात रहेंव का गा? देख बेटा, हाँ। नशा पान सेहत के लिए हानिकारक है। हानिकारक है बाबा। नशा पान के सेवन, हाँ, नहीं करना है बेटा। आज के बाद नहीं करों दाऊ जी। ये सुनत हस दाऊ भैया? हाँ। अरे हमर नवागांव में तोर भारी मान सम्मान हे। वो तो रहिबेच करी ना भाई। ये तो गुहा जयंती मनाए ना, हाँ। ततिक जन इंचक समाज वाले सियान मन तोर बारे में वहाँ चर्चा करत रहय। का कहत रहय जी? अरे हमर गांव के असाद दाऊ। निषाद दाऊ किसे भैया? अच्छा होगा। अरे हमर गांव के निषाद दाऊ, हाँ। एक नंबर आदमी हे जी। भगवान कसम कहत हन, खा लिही फिर साले खवाए लिही। ओमन लबारी मारत हे भैया। वो अइसने किहिस गा। का गा? मजाकिया मजाक के मन बैठा ही नहीं होही। अच्छा, हाँ, हाँ। ए भैया, हाँ। अब घर आज सुन्ना सुन्ना लगत हे, मोर भौजी कहाँ गिस गा? तू ही चल खोजे ये निकले हो। बाबू, तोला कते से लागे मार, वो गली लो गली में खोजत हे बाबू। या, मैं तो तोला वहाँ गली डहर जावत देखेंव या। तैं नहीं चिल्लातेस या? वो कहीं काम से जात होगी कि नहीं चिल्लाएंव? वाह। साइड वाले कट मार के आ गेंव। कट मार के आ गे वाला। हाँ। तो बचपना से आदत हे बाबू, कट मार के आज तक से तो नहीं भुलाइस या। ये तो जानत हस या। ये तोर भैया बुलाए अभी तो मैं गे रहेंव। हाँ। मैंने कैसा गे ते? हाँ। काम बुता में लग जावा। ले ठीक हे भौजी। ये ज्योति के माँ। ये का बात हे? हमर घर लइका होवइया हे। मजा आ गे, मजा आ गे, मजा आ गे। तोला का होगे रे? ए भैया, हाँ? हमन जयंती मनाए नहीं। हाँ। तती जान भौजी हमार वा भगवान के आरती लेवत रहय। बोले हनिया। भौजी ल वतिक बेर देखे म बने बरोबर दिखत रहिसे। हाँ। अभी कइसे उटपुटांग वह लइका होवइया हे का तो? शराबी लगा तो लइका होवइया वाला। हाँ? रंग रंग के गोठियाए बा तोला बता दे बाबू। का होगे? हमार ज्योति बेटी कहाँ गे हे या? वाह, वो तो पढ़े बर रायपुर शहर गे हे या। हाँ, ज्योति बेटी रायपुर ले पढ़ के घर अवइया हे। वाह, वह रायपुर ले अवइया हे वो। आई जाओ। अब मैं का कहत हों, वह तो बुढ़त काल में लोग लइका कासा लगा हे। तोला लाजी लगे हे। हाँ। लाइन धरेच रही, आतेच रही, कइसे गोठियात हस बाबू? हाँ। ज्योति बेटी फोन लगा रहिस अभी। हाँ, हाँ, हाँ। 10 बजे के बस में आवत हूँ अइसे करके। हाँ। स्कूटी ला धर ले, अब बालोद के बस स्टॉप में आने बर जा। बिल्कुल जाहूँ भौजी। हाँ बाबू। सुन ना रे, मैं पेट्रोल पानी फुल कर दे हूँ। हाँ। रास्ता खराब हे। हाँ गा। धीरे चलाबे ते। ठीक हे दाऊ जी, निकलत हों। संभाल के लाबे लेकर। हाँ, हाँ, हाँ। अरे, चल तो पहुंच गए स्टेशन। हमर बाबूजी फोन करके बोले रहिसे, नौकर काका ल लाए बर भेजे करके। मैं नौकर काका ल देखे नहीं हूँ, ना पहचाने नहीं हूँ। एक काम करता हूँ, सामने चल के ना कोई ला पूछ लेता हूँ। मैं काकर बुड़गी भैंसी में छपा गेंव रे। तोला कोई अमरा पारा रे भैंसी, तोर पूछी ल भुंजवा बना खाहूँ मैं हा। अरे जवान आदमी ल नी देखे भाई, वो धक्का मारत रेंगत हे। ये दाई मोर गोड़ हाथ ला तोड़ डरिस वो। ये दे, दे, दे। हे दाई, हे दाई, हे दाई। या, ये टूरी ल मैं वहाँ बुड़गी भैंसी में झपा हो कथों। अरे बुड़गी भैंसी नो हे वो, ये तो हमर गांव के एक नंबर झका नाना आइटम हे। ए, क्या समझती रहती था? बस गा, तोर आँखी कान दे दिन के मार था, पाइप रहा था बस। ए, क्या समझती रहती थी? ये का? ता, ता, ठीक रहा था बस। फिर बने गोठियाना, तो गोठियाना। वाह, हम अंग्रेजी में बात करती रहती था। अरे, तो अंग्रेजी में बात करथों कथस गा? तो? कस गा ते कहाँ पढ़े हवस? आड़ी बाड़ी में। देख, करे तो तेरे स्त्रीलिंग पुल्लिंग ला नी जानस ते? ये क्या होता है स्त्रीलिंग और पुल्लिंग? अरे, ते स्त्रीलिंग पुल्लिंग ला नी जानस गा? नहीं जानन दादा। अरे, त ते कामे गोठियाथस गा? न तो मैं स्त्रीलिंग में गोठियाऊँ, हाँ। न तो मैं पुल्लिंग में गोठियाऊँ। अरे, त कामे गोठियाथस? डायरेक्ट शिवलिंग में गोठियाथों। तोर आँखी संभाल के रख, जब के आ, तब के देखत हवों। हाँ। लिबिर लिबिर करत हवस, अउ कोई दोबारा लिबिर लिबिर करे ना, तोर आँखी कोचा के। ए टूरी, मोर आँखी के बारे में कुछ नहीं बोलना। आई, तसने निबिर निबिर करबे गा? अरे, मोर आँखी के आदत खराब हे वो। आई, कैसे गा? तोरे असन जवान जवान टूरी मन ला देखथे ना, हाँ। तहन मोर आँखी हा लफालफ, लफालफ, लफालफ अइसे करथे वो। हाँ। अउ कभू काल ए गांव के डोकरी ढाकरी देखथे ना, हाँ। साले मोर आँखी चुपे मिटका देथे। अउ ये टूरी, आई काय गा? आ हस तब के पटर पटर मारत हस, ते काकर घर के लड़की हस वो? आई मोला के गा? हाँ। मैं तो दाऊ के बेटी ज्योति हरों गा। या, दाऊ के बेटी ज्योति हा? आई का गा? पोंडा पर के बेटी। आई का गा? मोर चश्मा के छेदा हा। त दाऊ के बेटी ज्योति हरस वो? आई का गा? त मोला नी चिन्हस घुरघुरही? आई कोन हरस गा? वाह, मैं तो तुंहर चरवाहा, तोर काका हरों वो। आई, सुखलाल काका हरस गा। का? आई पाँव परत हों काका। खुश रह रे बेटी। यहाँ का तोर आशीर्वाद देवाही गा? हाँ। दुनिया भर के मन पाँव परबे कथे, खुशी रह बेटा, खुशी रह बेट कहिके, तोर का या खुशी रह बेटी। वाह, उकर मन के हा उधारी बाढ़ी हे। अउ तोर हा? मोर हा नगद नारायण हे। आई कैसे गा? ए बले भुलकबे। हाँ। पाछू डा खब ले दमान पाबे। ये सुनत हस बेटी? हाँ काका। तोर दादा का खातू डारिस वो? वो हा बांस बरोबर, वो हा डंग डंग ले बाढ़ गे हे। का खातू डारिस गा? हाँ। भात अउ बासी खा के बाढ़े हवन काका। भात बासी खा के बाढ़े हे? आई का गा? अरे, वइसने हमर घर टूरी लइका हे वो। 3 महीना हो गे रोगही, आज ले बाढ़े के नाम नी ले। आई, कैसे गा? एक दिन हमर घर टीवी में साथ निभाना साथिया देखत रहेन। हाँ। त बीच बीच में ब्रेक आथे ना, तेमे दवाई के नाम ला बतात रहय, बच्चा बढ़ाओ टॉनिक, बच्चा बढ़ाओ टॉनिक, बच्चा बढ़ाओ टॉनिक। ओ टॉनिक के नाम ला सुन के मैं चल देंव वहाँ बालोद के मेडिकल वो। हाँ गा। मेडिकल तीर में गेंव बेटी, दवाई के नाम ला भुला गेंव वो। अरे, तहन ते कैसे करे गा? प्लेन के ला ले पारेंव। वो लइका ल काला काला पिया के मार डारबे का? अउ का कथे वो? ओला वइसे नी कहे काका। हाँ। ओला कॉम्प्लेन कथे गा। कॉम्प्लेन कथे? आई का गा? अउ मैं गोल गोल दिखही तोला प्लेन कथे का? हाँ काका। ये सुनत हस वो? हाँ गा। अरे तेह नानचुर हस बेटी। हाँ काका। मैं वहाँ करके ठेला में बइठे रहंव ना, मोला देखस तहन कहाँ काका, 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 कहाँ काका, काका, काका। अइसे कहस अउ भागत भागत मोर तीर में आस। हाँ गा। अउ मार तो नाक ह बोहात रहय ना, तेला पटका में अइसे पोछों। हाँ गा। वहाँ नान नान के बात ला भी याद रखे हवस। आज ले याद हे बेटी। वाह काका। अउ सुनत हस वो? हाँ गा। मैं तोला घर लेगे बर आए हंव बेटी। मोला लेगे बर आस गा? हाँ। त मोला लेगे बर काला लास काका? काला लाहे कथस, ओ खटारा वाले तोर स्कूटी ल धर के त आए हंव। अरे, स्कूटी ल धर के आस? तो? त ओतिकन मोर सामान हे, तेला का में लेगबो त गा? वो, तोला सामान के संसो परे हे बेटी। अरे, बैग ला मैं पीछू डहर लादत हों। चल, गाड़ी ल तें ह चला भाई। अरे, वइसने जाबो गा? हाँ, ले चल। चल काका। भौजी! अई, आगे बाबू। तोर बेटी आगे। ये दई। खुश रह बेटी, खुश रह ज्योति। बाबूजी। ज्योति? हाँ, माँ। मैं तो रास्ता देखत रहेंव ज्योति, कैसे बहुत समय हो गे ज्योति बेटी नहीं आवत हे करके। हाँ, माँ। सफर अच्छे से ज्योति? सब बढ़िया रहिस हे, माँ। कहीं रास्ता में परेशानी नहीं होइस? कोई परेशानी नहीं, माँ। ऐसे? हाँ, माँ। चल बेटी, अंदर तरफ या। ले चल, माँ। हाँ। ये ज्योति, मैं का देखत हों? ये तो नान नान कपड़ा पहने, जब बिहान पढ़े गे रहे, अच्छा संस्कारी लइका बन के गे रहे, ये अच्छा बात नहीं हे बेटी। ज्योति के बाबू, ये तुम कैसे बात करत हो यार? बेटी कहन चाहे बेटा कहन, हमर कलेजा के टुकड़ा हमर ज्योति बेटी एक जन हे ज्योति के बाबू। ज्योति बेटी ले रायपुर ले आए 5 मिनट नहीं होवत हवे। अब ये तुम कैसे उल्टा सीधा तुमन बात करत हो ज्योति के बाबू? आज हमर लइका छोटे कपड़ा पहिरत नहीं, आज तो पूरा संसार के लइका से छोटे कपड़ा पहिरत हवे। अउ आजकल के लइका मन के छोटे कपड़ा ना फैशन बन गे हे, फैशन यार। ज्योति की माँ, हाँ। हम कितने भी आधुनिक क्यों ना हो जाए, हम अपनी संस्कृति, अपनी मान मर्यादा, परंपरा ला कभी नहीं भूलना चाहिए ज्योति की माँ। ज्योति के बाबू, ये तो बात बिल्कुल तुमन सही बात ला कहत हव ज्योति के बाबू। पर आजकल के कते लोग, कते लइका अपन माँ बाप के बात ला मानत हे ज्योति के बाबू। ये अपन मन के जात हे दुकान, अपन मन के कपड़ा लेवत हवे ज्योति के बाबू। पर तुमला पसंद नहीं हे ज्योति के कपड़ा ना। ज्योति बेटी बिल्कुल मैं समझा दूँ, ज्योति बेटी दूसरा लइका मन जैसी नहीं। आज के बाद छोटे कपड़ा ला हाथ तक नहीं लगान देंव या। ये ठीक हे ज्योति की माँ। हाँ। लइका बड़ दिन में आहे वो। हाँ। भूखा घलो गे होही। त मैं का कहत रहेंव, मैं वो मिष्ठान, खीर पूरी बना देते का कथों? ए दे, मैं तो आगू ले तैयारी करके बना के मैं हा रख डारे हंव सियान। ओहो, या दाऊ घर के खुशी ला देख ले दाई हो। एकर बेटी वहाँ रायपुर शहर ले पढ़ के आए हे, ओकर बर वहाँ दे मेवा मिष्ठान बना हन कथे। ये सुनत हस दाऊ भैया? अरे। सचिन ने मारा चौका। अच्छा। अउ पोटीन ने झोंका। हाँ, हाँ। सचिन ने मारा चौका। अच्छा। अउ पोटीन ने झोंका। हाँ, हाँ। अउ तुंहर खुशी ल देख के दाऊ। तोला का होगे रे? मैं झउहा भर पोंका। ज्योति। हाँ, माँ। बेटी, ए ले पानी, मैं हाथ पैर धो ले, ओकर में खाना लगाथों। अइसे ना? हाँ। चल ठीक हे माँ, मैं हाथ पैर धो के आ जाथों माँ। जा ज्योति। हाँ, माँ। हे राम, राम, राम। हे दाई, तेकर ले दाऊ घर नौकरी करे जी के जंजाल बुता ए वो दाई हो। काम करत करत मोर हाथ गोड़ एकदम दरद करत हे। एक काम करथों, दाऊ घर के बैठक रूम में आराम कर लेथों, ओकर बाद दूसर काम ला करहूँ। हाँ, ए दे चिक्कन चिक्कन दिखत हे, इही हरे दाऊ घर बैठक रूम। अउ रघुपति राघव राजा राम, पतित के पावन सीताराम, जय सिया राम। रघुपति राघव राजा राम, पतित के पावन सीताराम, जय सिया राम। रघुपति राघव राजा राम, पतित के पावन सीताराम, जय सिया राम। हाय, बादर ल देखथों, एकदम क्लियर दिखत हे वो। कते करा साले बांस में कोचका के गोद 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 पानी गिरत हे। मैं का कहाथों, बड़े चिक्कन चिक्कन दिखत हे, दाऊ घर बैठक रूम में बैठे हों कथों। अरे मैं दाऊ घर बैठक रूम में नहीं बैठे हों, दाऊ घर के वहाँ लेटरिन रूम में बैठ गे हों। पर हमला का करना हे? साय साय। ज्योति। हाँ, माँ। बैठ जा, मैं खाना लगाथों। चल ठीक हे माँ। ज्योति। हाँ, माँ। ये ले खाना खा ले, ये अगर आप खाना लगही ना, मैं अंदर तरफ काम करत हंव, आवाज लगा लेबे, खाना आन के अउ परोस लूहूँ। चल ठीक हे माँ। हाँ, या। हाँ, माँ। ज्योति के माँ। हाँ, सियान। मैं एक ठन विचार लगा हूँ ज्योति के माँ। ये तैं अइसे कोन मेर से का विचार या? हमर घर के नोनी ल देखत हस? ये तैं जब ले रायपुर ले आए ज्योति बेटी ला, तब मैं ज्योति ला देखत हंव या। शादी करे के लायक हो गे हे। वो तो हो गे हे। विचार अइसे, एसो के साल में अच्छा से रिश्ता देख के ज्योति के शादी ला कर देतेन, का कथो? ज्योति के बाबू, ये तुम कइसे गोठियाथो सियान? बेटी कहन चाहे बेटा कहन, महारानी का सीता हमार ज्योति बेटी एक झन हरे। वो भी ज्योति बेटी बचपना से रायपुर में पढ़त हवे। ज्योति बेटी कति जल्दी तुम शादी बर विवाह के बारे में सोचत हव। मोरो एक विचार अइसे ज्योति के बाबू, जइसे ज्योति पढ़त हवे ना, ओला मास्टर सिस्टर बनाए के विचार हे। ओ, लिखा खा डरे बोर दे, पचो दे। हाय, मैं का कहाथों, आज बने हमर गांव में रे जयंती बना हन, दाऊ हा आलू भांटा रांधे होही कथों। अरे आलू भांटा नी रांधे यार, दाऊ हा वह बड़े जनवा मछरी रांधे हे। मछरी के एक ठन पीस ल खा हों, तन मोर नरी कर जा कांटा अइसे ठाड़ हो गे। एक गिलास पानी ल ढोकम ढोकम पियो, तन कांटा अपन खा ले थोथरा लोर मार दी। पर हमला का करना हे? साय, साय। ज्योति के माँ, हाँ, सियान। हर माँ बाप के सपना होथे, हाँ, कि अपन लइका ला मास्टरनी बनातेंव, सिस्टरनी बनातेंव, ज्योति के माँ। पर आज के जमाना खराब चलत हे, लइका के मन हो गे शादी के लायक, ज्योति के शादी ला कर देतेन, का कथो? ज्योति के बाबू, जब ले ज्योति बेटी रायपुर ले पहुंचे घर में, तब ले एके मन बना बैठे हो, एके रटन लगा बैठे हो, ज्योति बेटी के शादी करहूँ, शादी करहूँ, शादी करहूँ, अइसे करके। लेकिन ज्योति में बचपना से महूँ एक सपना देखे हों ज्योति के बाबू, ज्योति बेटी में खर्चा करबे ते झन करिहा, लेकिन ज्योति बेटी में खर्चा करहूँ अउ ज्योति बेटी के शादी नहीं होते, मास्टर सिस्टर बना के। महूँ ज्योति के पिताजी हरों, लइका के शादी करहूँ, मतलब करहूँ मैं सर। माँ, बाबूजी, का होगे गा, तुमन काबर झगड़ा होथो? ज्योति। हाँ, माँ। तोर बाबूजी के कहना हवे, तोला नहीं पढ़ावं अइसे करके कहाथे, तो शादी बर बिहाव के बारे में सोचत हे ज्योति। बाबूजी नहीं पढ़ान कथे? हाँ। ये ते का कहत हस बाबूजी? हम आगू पढ़बो ना गा, आई ना गा। बेटी ज्योति, ए ढेकरा कस बाढ़े जात हस, ना आज तक कोनो जगह लिपल सीखे हस, ना बारे सीखे हस। बेटी ज्योति, पढ़ाई के साथ साथ गृहस्थी जीवन ला घलो सीखे लागथे बेटी। हाय ना माँ, हम आगू पढ़बो ना माँ। ज्योति, हाँ, माँ। मैं तो पढ़ाहूँ अइसे करके कहत हंव, लेकिन तोर बाबूजी मोर बात ला मानत कहाँ हे ज्योति, पर ते पढ़ना चाहत हस ना? हाँ, माँ। त एक काम करबे ज्योति, प्राइवेट कर लेबे, प्राइवेट पेपर ते दिला लेबे या। अइसे ना? हाँ। चल ठीक हे माँ, मैं प्राइवेट ही कर लूँ माँ। हाँ ज्योति। हाँ माँ। ज्योति के माँ, हाँ, सियान। मैं सियान मन संग बैठक में बैठे रहे हों। कइसे हो गे? तो भूषण भाई कहत रहा, ए दाऊ, तुंहर कसार डहन बर बेंदरा उतरे कहिके। बेंदरा उतरे के कारण से? हाँ वो। ले का, मैं नौकर ला बुला के अभी भेजत हंव या। जल्दी भेज उतरा ला। ये बाबू। या का हो गे भौजी? ये दे तोर भाई अभी चौक से तो बता दिस हवे। हाँ। कछार में जो मिर्चा लगा हे ना? हाँ, हाँ, हाँ। अब्बड़ बेंदरा मन आहे कह दिस या। ओहो, त मैं रखवारी करे बर वो भर्री डहर जात हों भौजी। हाँ बाबू। अब मैं शाम तक रहूँ, मंझनिया के बासी ल उठा ला देबे। ले बाबू, ते जा जल्दी से आ। ले। बासी धर के मैं आते छी, हाँ? ले निकलत हंव। सावन आया, बादल छाए, बुलबुल चहकी झूले रे। चलो दोस्तों, अजी बैठा रहा एक सुपरवाइजर, और सुपरवाइजर तो कई प्रकार का होता है, बट मैं प्रधानमंत्री सड़क योजना के तहत एक सुपरवाइजर का काम करता हूँ और मैं ठहला मोहला मानपुर जिला से, और मेरा आना है बालोद जिला। बट I don't know बाबा, किस एरिया में तो पहला राउंड आया हूँ और कौन सा गांव और कौन सा ब्लॉक कहाँ पे है, ये तो मुझे पता ही नहीं है। और यहाँ दिखाई भी कोई नहीं दे रहे, थोड़ा सामने चल कर देखा जाए, कोई मिल जाता उनसे पता किया जाए। चलो सामने चला जाए। लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे, लेकिन तुम कब आओगे? अरे, यहाँ भी कोई दिखाई नहीं दे रहा। अब पता करूँ तो करूँ कैसे? अब भाई, वो का कर रहे हे रे, गरवा ल खावत हे। ओ, एक टोपी वाला भाई साहब दिखा, आवाज लगाता हूँ। हेलो भैया, एक्सक्यूज मी। अरे कौन है भाई? अरे जरा इधर देखो। अरे नमस्कार यार। अरे दुरिहा ले नमस्कार कर जी। क्या हुआ? अरे आज ले कोरोना भागेच नहीं है। ओ, अरे नमस्कार भाई साहब। नमस्कार। सुने यार। हाँ। अरे कौन सा गांव है यार? वो हर साले आँखी के अंधरा, आँखी में चश्मा लगा हस, हमर गांव में पहुंच के गांव के नाम पूछत हस। अरे यार, इस क्षेत्र में पहला राउंड आया हूँ। हाँ। अरे बता दो कौन सा गांव है? अरे हमर गांव का नाम है ग्राम देवी नवा गांव। ओ। आपका हार्दिक अभिनंदन करती है। तो ये हाल है अपना साइड का। का जी? सुने यार। हाँ। आप मुझे पहचान रहे हो जी? का तोर तरवा म लिखा है जी? अरे भाई साहब, अजी मैं एक सुपरवाइजर हूँ यार। या, देवारी कब के उरक गे दाई हो, खिचड़ी खवाए बर सुपा वाला हूँ कथे। क्या सुपा वाला? का कथो? अरे सुपरवाइजर हूँ बोला यार। त का के सुपरवाइजर हो? आपके गांव में जो नया रास्ता बनने वाला है ना, हाँ। अजी उसका मैं सुपरवाइजर हूँ यार। अच्छा, वो डामर रोड काम करवइया? जी, जी, जी। अब जान डरे हूँ साहब। सुनो ना, हाँ। आपके गांव में मुझे 5 साल का टेंडर लगा है यार। हाँ। तो मुझे रहने के लिए ना किराए में रूम चाहिए था यार। किराया में रूम चाहिए? जी हाँ। मैं तोला फोकट में देवा हूँ। ओ, I like it. चल हमर शौचालय में रबे। क्या मैं सेप्टिक में नालायक दिखता हूँ? नीचा में साहब। अरे कौन है सब सेप्टिक में रहता है? अरे यार, वैसन में हमर गांव में एक ठन अउ सरकारी भवन है। अरे कौन सा भवन है? चलो न कांजी हूँ उसमें रहू। अरे यार, अब क्या मुझे वहाँ ले जाके घास खिलाओगे? कैसन वाले कथस? अरे मुझे अच्छे खासे घर, अच्छे खासे मकान, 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 मकान चाहिए था। अच्छा, मने आप ला अच्छा खासा मकान चाहिए। जी हाँ। सुनत हो सुपरवाइजर साहब? जी बोलिए। मैं हरों ए गांव के दाऊ घर के चरवाहा। ओ, ऐसी। दाऊ यहाँ बहुत बड़े बड़े घर है साहब। जी हाँ, जी हाँ। अगर आप मन उकर घर जाहू ना, जी, जी, जी। बिल्कुल किराए में रूम मिल सकत है। ओ, दाऊ यहाँ रूम मिल जाएगा? बिल्कुल मिलही भाई। फिर चलो ना यार, दाऊ से मुलाकात कराओ। ले चलो साहब। अरे चलो, चलो, चलो। ये कहाँ गे गा दाऊ भैया? रे! हाँ। फेर जल्दी रस्ते हरे। अरे, मैं हा तुंहर खेत के मेड़ ला खुंदन नी पा रहे हों। हाँ। मोला एक झन सुपरवाइजर साहब मिल गे। सुपरवाइजर मिल गे? हाँ गा। तो सुपरवाइजर से तोर का काम? अरे, वो सुपरवाइजर साहब किस मोला। हाँ। अरे, तुंहर गांव में किराया में रूम मिलही का कहिके? मने किराया में रूम देवा बस। हाँ भैया। तो मोला ये बता बेटा, हाँ। वो आदमी कहाँ के, कहाँ के नो हे? हाँ। बिना चिन पहचान के ओला रूम देवा देबे रे। अब कैसे करबे दाऊ जी, हमर गांव भर के रोड ह सुधर जाही कहिके साथ में धर के ले आ हों गा। विकास की बात है ठीक है बेटा, हाँ। लेकिन घर में कोई रखना है, हाँ, हाँ। तो घर में सलाह रखना घलो जरूरी है बेटा। बहुत जरूरी है दाऊ। ऐसे कर, हाँ। तोर भौजी ले बोला। हाँ, ए भौजी। ए, का बात है बाबू? ए, कैसे जल्दी से आके खेत डाले हो? हुआ, दाऊ तोला भीतरी डहन बुलात हे। ए, का बात है ज्योति के बाबू? ए, ज्योति के माँ, हाँ, सिया। ये सुखलाल रहो। हाँ। खेत डाहन गे रिहिसे। वो तो गे रिहिसे पर कैसे जल्दी से आ गया? तो सुपरवाइजर ला धर के लान रहे। सुपरवाइजर लाने हवे? हो। तब ओला काबर लाने बर कहे सिया? किराए में रूम देवा हूँ कहिके। ये सही। किराया में रूम देवा कहिके लाने हवे? हो। कतिक अच्छा के बात है ज्योति के बाबू। बाहर के लक्ष्मी हमर घर में आथे ना, ओ लक्ष्मी ला आवन दे। हाँ, ले देखत हो दाई हो, 25 साल हो गए मैं दाऊ घर नौकरी करत हों, आज ले मोर वेतन के ठिकाना च नहीं है। ओ पैसा ला जावन दे। तोला कहीं लगे बाबू, सप्ताह सप्ताह पैसा लेगथस तब घर में चूल्हा जलाथे, हाँ। लोग लइका के पेट भराथे अउ रंग रंग के गोठ गोठियाथस। ले तुमन गोठियाव दाई। बड़ी गोठियाबो। धन के बात तो ठीक है ज्योति के माँ, पर वो आदमी कहाँ के, कहाँ के नो हे, बिना चिन पहचान के ओला रूम न देबो। ए दई ज्योति के बाबू, हमर घर में पांच ठा रूम खाली हवे, जे रूम में रहो कही, ओ रूम ला देबे बिल्कुल तैयार त विचार बन गे हे ज्योति के माँ। मोर विचार बन गे हवे, पर एक बात हे ज्योति के बाबू, हाँ। 5000 जात बर महीना तुमन ओला कहू या। ले ठीक हे। हाँ। ये सुखलाल। हाँ गा। ओ सुपरवाइजर ला बुला। हाँ, ये कहाँ जी साहब? अरे बोलिए सुखलाल। चलो ना दाऊ बला। अरे, चलो, चलो। ये दिही हरे। नमस्कार दाऊ जी। हाँ, राम राम जी। दाऊ जी। हाँ। फिर सुखलाल तो बताए होंगे मेरे बारे में। बताइस ना। जी, जी। सुपरवाइजर जी। जी, बोलिए। आप ला किराया में रूम चाहिए? अरे रूम चाहिए था दाऊ जी। ठीक है, आप ला किराया में रूम मिल जाही। जी हाँ। पर एक बात है भाई। जी, बोलिए। मैं गांव में, घर में जी, जी। अतिथि मन ला देवता के समान मानथों। बिल्कुल दाऊ जी। और मैं बेईमानी से सख्त नफरत करथों। अरे यार दाऊ जी, आपके घर में बिल्कुल ईमानदारी से रहूंगा, ऐसा बेईमानी का मैं बिल्कुल नहीं करूंगा दाऊ जी। साथ साथ जी, जी, जी। हमर घर के मान सम्मान, जी हाँ। मान मर्यादा ला भी आप ला ख्याल में रखे ल पड़ही। बिल्कुल दाऊ जी, आपके मान सम्मान ला बिल्कुल ख्याल रखहूं दाऊ जी। ठीक है, आप ला रूम मिल जाही। ओके दाऊ जी। ये सुखलाल। हाँ गा। ते रथस नहीं जी। हाँ। तेकर साइड में एक रूम खाली है। हाँ, हाँ। ओला सुपरवाइजर ला दिखा देबे। हाँ, ले ठीक है। एक बात है। हाँ। कोई तो आड़ में जाबे। हाँ। उस अफ्रीका में लिखा देबे। याद से लिखाहूंगा। ये चलो जी साहब। अरे बोलिए सुखलाल। ये दे वो रोड के ऊपर वो बिल्डिंग दिखत हे ना। अच्छा, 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 अच्छा। वही वाले घर में रबे। बिल्कुल, बिल्कुल। अब बगल में कोठा हे, तिहां मैं सुतथों। ओह नो। अब कोन गांव ले हो जी? मोहला मानपुर से हूँ यार। मोहला मानपुर जिला ले? जी हाँ। मैं काली सबेरा संकेत पेपर में पढ़े हों यार। ऐसा क्या चीज है यार? तुंहर मोहला मानपुर के बोरिंग ले। जी हाँ। महुआ दारू निकलथे कथे। अरे यार, कुछ भी बोलते रहते हो यार। लावत जाहू साहब। बिल्कुल व्यवस्था कर दूंगा यार। ये ज्योति के माँ। ये का बात है ज्योति के बाबू? हमर घर लइका अवइया हे। लइका अवइया हवे? हाँ। त कहाँ लइका अवइया? लइका त रायपुर ले घर में आगे हे। लइका अवइया हे? तभी काम में के तही का वो? ऐसे का? हाँ, अउ बाते बात में बात ला भुला गे वो। ये तो ऐसे का बात है ज्योति के बाबू? तोर भाई के वो। भाई के? हाँ, चिट्ठी हे, चिट्ठी। ऐसे बड़ा भाई। हाँ। ए बाबू, तोला का होगे? बाबा, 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 भौजी वो। इहा। देखा है पहली बार सुसु अउ मुसवा के प्यार। इहा। अउ टना टना भौजी तोर बाल खुला खुला वो। इहा। अउ भौजी मोला दे देना, दे देना, एक घाव दे देना भौजी, एक साग भूंजी खुला दे देना वो। जन गण मन अधिनायक जय हे भारतू भाग्य विधाता वो। वाह रे जन गण मन वाले। वाह, त काकरो रोवई गोवई में घला मार देबे। ते ह काबर रोथस रे? वाह, माई लोगन मन के रोवई ले ते काला जानबे घुरघुरा। ते ह जानथस? अरे हमर भौजी मन जानथे न वो, भौजी मन हा कोई दू झन हो जाथे ना, मार कनिहा ल अइसे गभेड़ के धरथे अउ पाछू डहन अइसे हाले के मजा आथे। हाँ। अउ तहूँ कहि लगो। का होगे ज्योति के बाबू, मोर भाई ला का होगे सिया? अरे भाई, तइसे नहीं भाई। बता ना यार। तोर भाई के वो? भाई के? हाँ, गुड्डू आहे। ओकरे षट्ठी के नेवता हे। ए सही, मोर भाई के गुड्डू आहे ज्योति के बाबू, कतिक खुशी के बात हे ज्योति के बाबू। मार मोर मइके में जहुँया, मार गोड़ हाथ ला लमा के बइठहूँ ज्योति के बाबू, अउ मार पेट ला मार अइसे, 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 अइसे। ए देखा ना सेठ। ये तो कहीं लागथे। त तोला कहीं नहीं लागे घुरघुरी कतर के, वहाँ मइके में लइका हे, काली पीली काबर सेंकत हस वो, तेकर ले गुंडी के चपक कथों। ए, करा दे बाबू। हाँ। हम घर में बइठे बइठे रिहर्सल करत हन या। अरे दासड़ा रे, मैं बाप पुरखा पेट सेंकई के रिहर्सल नहीं देखे हों। मैं हाँ वहाँ रामायण के रिहर्सल देखे हों, नाचा पेखा के रिहर्सल देखे हों, पंडवानी के रिहर्सल देखे हों। ये पहली बार हे दाऊ घर यहाँ दे पेट सेंकई के रिहर्सल होवत हे। ज्योति के बाबू। हाँ। मैं मोर मइके जाहूँ या। त मइके जाबे, तसने जाबे। त कइसे? अरे बढ़िया कपड़ा लत्ता पैक कर ले, हाँ। रोटी पीठा रांध ले। अब एक बात हे। का बात हे? चिन्हा धर लेबे। ए, ते मोर भतीजा मोबाइल एक तुरंत में चंदर मालिक में धरिया। ले मैं तैयारी होवत हँव। ना ओकर बुला। ले तैयारी कर। ये सुखलाल। हाँ दाऊ। सुन ना गा। हाँ। हमन षट्ठी खाए जात हन जी। षट्ठी खाए बर? हाँ जी। अच्छा, हाँ। तो भौजी के मइके गा। हाँ, जान डरे हों। सुनो बेटा। हाँ। घर में कोई नहीं रही गा। हाँ, हाँ। घर के देखभाल अउ खेत खार के देखभाल ला। हाँ। अच्छा से रखना हे बेटा। बिल्कुल ईमानदारी से देख रेख करहूँ दाऊ जी। अब ये सुनत हस दाऊ? हाँ। अउ षट्ठी के कारोबार ला मैं जानत हों। हाँ। तोर ससुराल में जाबे तहन पिए खाए फुल व्यवस्था रही। हाँ जी। अब बाँच जही नी, एक आध पाव महाराष्ट्र वाले संतरी दारू लाबे। अरे! हाँ। नशा पान के सेवन नहीं करना हे बोले ना। अरे रोज के काम बूता में हाथ पैर ह दर्द करथे गा। ले विचार करहूँ रे। ले ठीक हे। ज्योति। हाँ माँ। बेटी, हमन तोर मामा घर ना सट्ठी खाए बर जात हन या। मामा, यहाँ सट्ठी खाए बर जात हो? हाँ। माँ, हमू जाबो ना माँ। ज्योति, लेकिन तोर बाबूजी कहत रहिस हे ज्योति बेटी घर में रही, ज्योति के माँ, हम दोनों झन जाबो, ऐसे करके कहत हे या। हाय ना माँ, हमू जाबो ना माँ। अरे लेके जाओ ना। कस बाबू, तोला पूछथों मैं, हाँ? हाँ। सबो माई पीला चले जाबो त घर सुन्ना नहीं हो जाही? कसे घर दुवार देखे बर रही का? घर दुवार ला देखे नहीं लागही। ते दे तोतरा दाऊ तो रही का? महूँ जात हँव रे। तहूँ जात हस? तो? अब ये बेटी ह देखही। अरे महूँ जात हँव कका। तहूँ जात हस? अरे ता का? ओहो, त घरे भर तुमन डिस्टर्ब करत भौजी। मोर बात ला मानहू, तुमन माई पीला चल दुहू। ए, कैसे? एक काम करो तुमन हा, मार वहाँ झगरा होवत हो, घर ला एदे झोरा म धर लेव। तोला कहीं लागे झोला म धर ले वाला, का पाखंड ला झोला म भरा जैसे गोठियात हस या। त तुही मन झगरा होवत हो, बेटी जही, दाऊ जही, महूँ जहूँ कथस। ज्योति। हाँ माँ। ये दे सामने मंडई आवत हे तोर ममा गाँव के, मेला बर ते चले जाबे, अभी हमन जाथन या। ऐसे ना? हाँ। चल ठीक है माँ, मंडई भर मैं चले जाहूँ माँ। पर एक बात है ज्योति। का बात माँ? तोर नौकर चाचा काम बुता करे बर एके हो जाही, बिल्कुल ओकर साथ में हाथ रथे, हाँ, बटा लेबे, हाँ। ऐसे ना? हाँ। चल ठीक है माँ, मैं सबो काम ला करे लगहूँ माँ। हाँ। पर एक बात मोरो हे माँ। का बात हे? जाए बर तो जात माँ, पर जल्दी आ जाहूँ ना माँ। बिल्कुल ज्योति। बाय। बाय ज्योति। टेंगे, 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 टेंगे। तोर का ये टेंगे, टेंगे हो? ए भौजी, काए? नवा लुगरा पहिन के सट्ठी खाए ल रेंगथो। त कैसे नहीं रेंगबो, 12 बजे सट्ठी आवे त कैसे घर में रहे रहबो? वाह, जब भी वो अपन माई मइके जाथे, हाँ। भैया संग जाथो। त कैसे ए परोसी मा धर के लेगहूँ? वाह। गोठियात हस बाबू। घर में देवर बाबू हवे, संग में महूँ ल लेके जाव गो। बाबू, हम जाथन तोर भाई असन नवा वाले होंडा में। हाँ। तोर बर जगह नहीं है या? या, तुँहर नवा होंडा, मोर बर पोंडा नहीं है? ये नहीं है बाबू। खुरखुरी गतर के हमर गांव के सब भौजी मन ला देखे हस, एक ठन गाड़ी में वहाँ तीन-तीन सीट बैठ के जाथे। जाथे बाबू, जाथे, तीन झन जाथे, चार झन जाथे यार। मोर बर जगह नहीं है कहत हस। लेकिन तोर भैया संग जाथन ना बाती में। हाँ। तोर भैया सामने बैठ के मार चलाही। हाँ, हाँ। बीच में मार बड़े जान बेग ला मढ़ाहूँ। हाँ। फिर में मैं बैठहूँ, त देखा देखा बैठ जाबे। या, हाव का भौजी, त एक काम करो ना वो। कैसे? तुँहर गाड़ी चक्का म चिपका लेव। हाँ, अगर चक्का में चिपका गे बाबू, चटनी कसन पिसा जाही। हे दाई, हम नी जान दादा, नी टमाटर के चटनी समझ के खा दिही। ते सौंके झन करिया। ए भौजी, भौजी, हाँ। एक दारी लोहारा ले मोर बर खजानी ला रहे नी। ये तई लाने रहे बाबू। उही वाले लेके लाबे। उही वाला? तो? कते कंपनी के उही वाले लाबो? आहा, बाबा जी के ठुल्लू हो। तोला कहीं लागे बाबा जी के ठुल्लू वाला? का नानचुन लइका अस वो। तो कोन खाथे ओला? ओला नान नान गुड्डी गुड्डी मन खाथे दाई। नान नान मन खाथे? तै। ओ तारो घर वैसन में मत लाबे ता। त वैसन में ते सट्ठी खाय ल जात हस ना? हाँ। उहाँ ले एक पसर सोंठ गुड़ लाबे। तोला कहीं लागथे, कहीं लागे कथों बाबू। कैसे हो? तुँहर जैसे बाबू जाति मन नहीं खाय। कोन खाथे? डिलीवरी वाले माई लोगन दीदी मन खाथे। वो डिलीवरी वाले मन खाथे? त एक घाव अड़ही तोर देरानी हा, कैसे मोला खवा दे रिहिस वो? निच्चट भोकवा, निच्चट रहस वो, दिमाग ला कैसे, कैसे बता? हाँ। बाबू, तोला सर्दी खांसी धरे रहिस हे। हाँ। त मैं बताए हँव तुँहर घर ला, मार अदरक ला ले लेबे बहिनी 20 रुपया के, अउ आगी में भूंज लेबे, अउ मार कुचरबे, अउ गुड़ सन मिला के ओला खवाबे। वो हा अदरक ला खवा रिहिस वो? त नाही, दूसरा हे। तभी रोगहा, मैं कैसे चुचुर चुचुर लागथे कहा। ए भौजी सुन तो। काए? ए, एक दारी तोर बहिनी हा, हाँ। मोला मोबाइल नंबर दे रिहिस हे। आई? कसे फंक्शन में खुसरे, रोगहा धोखा से डिलीट हो गे। त कैसे करूँ मैं ओला? अब ये दारी तोर मइके जात हस नी, हाँ। चुप्पे तोर बहिनी ला व्हाट्सएप नंबर मांग के लाबे। वाह, व्हाट्सएप वाला। हाँ। ले वो का होई, बिल्कुल मैं मांग के लान लेहूँ बाबू। तो ये देखा दुआ तोर सेती। हाँ। ज्योति बेटी घला घर में हवे, काम बुता तिया लेबे। ले हम जाथन, समय होत। अउ सुन ले वो, हाँ। वो सट्ठी कारोबार हरे, दाऊ ला जादा पियन मत देबे। आई। पीथे तहन अब्बड़ तोतराथे वो। नहीं, नहीं, वो टूरा से बुला रहे जब घलो। ले चल ज्योति के दाई। आई का? अरे हो जा तैयार। ठीक है, तैयार है तो ज्योति के बाबू। ए ज्योति के दाई। आई का? का? तै हो गेस तैयार। ए तैयार है ज्योतिया। हीरो होंडा म चढ़ के जाबो तोर मइके। हीरो होंडा म चढ़ के जाबो तोर मइके, मोर ससुराल। बांच गे, अभी लाटा बोर के वहाँ पुलिया म खुसर गे रहिस हे। ब्रेकर सपड़ गे रहिस यार। ब्रेकर सपड़ गे रहिस हे यार, ओकरे बर तोला बार बार बरजे हों गा। काला? अरे नवा नवा गाड़ी ले हस दाऊ, ज्यादा 70-80 की स्पीड में मत कूदा गा, मत कूदा। धीरे तो चलात रहेंव गा रे। धीरे चलात रहेंव का घुरघुरहा। ये दे पउर साल के बात हरे वो दाई हो, नवा नवा वइसने गाड़ी लेके लाय रहिस हे दाऊ हा। अब एला कहातेच हों, अरे बीच गली में चलात हस, बन हिसाब से चला, हिसाब से कहिके। अब बांच गे त बांच गे, वो दिन इंचे के पटेल घर के वहाँ कुकरी रेत दे रहिस। लबारी मारे तोला बता दे। वाह, त तहू ला आघू ला देखना चाहिए यार। काला? अरे बड़े जब बोर्ड में लिखा हे। त मैं ह तो देखत हों काला। अरे साफ साफ अक्षर में लिखा हे। अरे का लिखा हे बता बे? सावधान। अच्छा। आगे गर्भ निरोधक है। वइसे नहीं लिखा हे, हाँ? का लिखा हे गा? आगे गति अवरोधक है। या। ऐसे लिखा है। मोर चश्मा मासी बइठ गे हे। कहूँ कहीं लगो। का हो गे सियान? बढ़िया करिया ला पटार के बइठे हो, बइठ गे। तोला कहीं लागथे कि नहीं कथों ज्योति के बाबू? यहाँ ते मार बीच गली में 80-90 की स्पीड में गाड़ी चलात हव। अब देख कनिहा धर ज्योति के माँ कहिके गाँव भर के दीदी बहिनी मन चौक चौराहा में बइठे हे, भैया मन बइठे हवे। तोर कनिहा धर के बइठहूँ त ये देखे मोला बड़े देखइया मन का कही वो? हमला शरम लागथे वा। धर ले ना भौजी। हटा दी। अरे बात अइसे हे भाई, ते नहीं जानस। कनिहा ल पोटार के बइठबे ना, हाँ। त फायदा हे, फायदा। अइसे कोन में अइसे का फायदा हे? पहले तो सुन। बताओ। कनिहा ल पोटार के बइठबे ना, हाँ। त पेट्रोल के खपत नहीं होय। ए सही। तो अइसे बात हे ज्योति के बाबू। तो? या अगर इही बात हे तो पहिले बता लेतेव या। मैं तो घर ले गाड़ी निकालते बात तोला कनिहा धर ले। हाँ, अब इकर हिसाब से हमर छत्तीसगढ़ के पेट्रोल टंकी मन ला बंद कराय लगही। काबर, जब मियाँ बीबी गाड़ी में जाबे ना अउ खपखप ले से कनिहा ल पोटारबे, पेट्रोल के खपत नहीं होय कथे। ए दाऊ, हाँ। तोर करा गाड़ी हे त गाड़ी के बारे में बतात हस। हाँ जी। अउ मोर कर खटारा वाला साइकिल हे। हाँ। मैं तोला साइकिल के बारे में बतात हूँ। हाँ। एक दिन हमर घर बाई ला ए साल के नवरात्रि बगा, हाँ। चल वो लाटा बोर्ड वहाँ दसरहा घूमे ल जाबो कहिके, हाँ। साइकिल ल निकालेंव, हाँ। अउ चल पाछू डहर बइठ वो, अउ कनिहा ल पोटार केहेंव। तार दाई, गाड़ी वाले मन कनिहा ल पोटारथे, पोटारथे, ते हाल कर साइकिल वाले पोटारे ल कथस कथे। हाँ। चल पोटार बा। अइसे डरवाएंव तोर बहू ला। अच्छा। ओकर बाद चुपचाप बइठिस पीछू डहर। हाँ। अउ पूछ दिस मोला, कस वो, जब साइकिल में कनिहा ल पोटारबे त का होथे अरे कथे? का होथे? हत रे साले अड़ही नहीं तो साइकिल के चेन ह नहीं उतरे के। हाँ। चढ़ के जाबो तोर मइके मोर ससुराल। चढ़ के जाबो तोर मइके मोर ले देखत हो दाई हो, नवा नेवानिन का मट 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 भैया भौजी अपन ससुरार चल दिस सट्ठी खाय ला। अब मोला का कहत हे, अरे तोर भरोसा खेत खार ला छोड़ के जावत हरे, खेत डहर जाबे अउ रखवारी करबे कहत हे। अब एक टूरी रायपुर शहर ले पढ़ के हमर गांव में बिक्कट दिन में आहे। अब एक झन घुरघुरहा सुपरवाइजर इकरे घर में किराया में रथे। अब ये रोगही रोगहा मन भीतरी में का बूता करत हे, का बूता नी करे, रहा मोला भुलकी वाले झांक के देखन दे। चल हमर का माँ अउ बाबू तो मामा यहाँ सट्ठी खाय बर चल दिस। मोला कहे कि घर के काम बूता करबे अइसे करके, लेकिन घर में देखथों त एक बूंद पानी नहीं, ना नौकर कका नजर नहीं आथे। एक काम करथों, सबले पहली ना नौकर कका ला बुला लेथों। अये गा नौकर कका, अये हवस का गा? भैया, का होगे बेटी, का होगे? कका, हाँ। पर घर में एक बूंद पानी नहीं हे गा। पानी नहीं हे? हाँ कका। त मैं पानी बर चल देंव का बेटी? वइसे नहीं कहंव कका। हाँ। जे काम करत हवस ना, वो काम ला कर कहत हंव गा। मैं जाहूँ पानी बर कथों गा। अच्छा, ले पानी बर चल दे बेटी, मैं पोछा लगात हंव। ले कका, मैं पानी लात हंव गा। हाँ। मटके रे आँखी, लचके रे कमरिया, मैं जाऊँ कैसे पंजरी लचकदार। मटके रे आँखी, लचके रे कमरिया, मैं जाऊँ कैसे पंजरी लचकदार। हाय लचकदार, मैं जाऊँ कैसे पंजरी लचकदार। हाय लचकदार, मैं जाऊँ कैसे पंजरी लचकदार। पानी बर तो निकल गेंव मैं। ए गांव में मैं बहुत दिन में आय हंव, ना गांव के बोरिंग ला देखे नहीं हंव, ना कुआं ला देखे नहीं हंव, कइसे करों? अरे हाँ यार, ये टूरी हा रायपुर शहर ले बिक्कट दिन में हमर देवी नवागांव में आहे, न तो हमर गांव के बोरिंग ला नहीं देखे हे, न तो कुआं ला नहीं देखे हे। त कहाँ ला जानही गा? अरे वहाँ दे वो सीधा बर रुख दिखत हे ना, तेकर जस्ट नीचे में एक ठा बोरिंग हे बेटी, उहींचे ले पानी ले आ। अच्छा हाँ, वो सामने में एक ठा बोरिंग नजर आथे, एक काम करथंव, उहींचे से पानी ला ला लेथंव। चलो यार, आज तो मेरे संडे का दिन है, वैसा भी आज का दिन मेरे लिए हॉलीडे चल रहा है और इस गांव में तो अकेला हूँ, न मेरे यार दोस्त कोई नहीं बना है, तो टाइम पास करूँ तो करूँ कैसे? ऐसा करता हूँ ना, घर में यूं ही अकेला पेपर पढ़ता बैठा रहता हूँ। चल, पानी तो भर लेना, नौकर कका मोर इंतजार करत होही, मोला घर तरफ चलना चाहिए। देख के तोला संगी मोला, अइसे का हो जाथे रे। देख के तोला संगी मोला, अइसे का हो जाथे रे। बोली मुँह ले फूटे नहीं, बोली मुँह ले फूटे नहीं, जिया घबराथे रे। देख के तोला संगी मोला, अइसे का हो जाथे रे। देख के तोला संगी मोला, अइसे का हो जाथे। वाह रे बेटा हरीश, अब लगथे ये टूरा कांदा ला धरिस, पर हमला का करना हे? साय, साय। अरे, ये मैं काकर से टकरा गेंव? एला तो मैं पहली बार देखेंव, लेकिन गलती तो मोर से होही ना, बात तो मोला करे बर पड़ही ना। ओए, हेलो। हाँ जी। मैं तोला यहाँ पहली बार देखेंव, तैं कहाँ से आस? अच्छा मैं? हाँ। अरे मैं तो मोहला मानपुर जिला से आया हूँ जी। मोहला मानपुर जिला से? जी हाँ। वैसे का काम करे बर आस? अरे यार, आपके गांव में जो नया रास्ता बनने वाला है ना, अरे उसका मैं सुपरवाइजर हूँ यार। अच्छा, माँ बता रही सुपरवाइजर ये हरस का? जी हाँ, वो सुपरवाइजर वही हूँ बाबा। मैं तोला देख नहीं पाएंव, तोर से अचानक से टकरा गेंव, ओकर बर सॉरी ना। अरे यार, आप सॉरी क्यों बोल रही हो? मैं भी आपसे टक्कर खा गया था ना यार, इसलिए I am sorry यार। सही में कैसेट पलट गे का यार? मैं हा डीवीडी में कैसेट ला डार दे हों अउ खप खप ले रिमोट ला मैं हा धरे हों। एको घांव चपकेच नहीं हे रिमोट ला, तिहां ले कैसेट हा चालू हो गे, ओपन क्लोज, ओपन क्लोज। पर हमला का करना हे? साय, साय। अरे, जब ले सुपरवाइजर ला देखेंव ना, तब ले ओला देखे देखे के मन करथे, मोला ओकर से बात करे के मन करथे, पर बात करों ते करों कइसे? ये दे मुंह से। एक काम करथंव, ओला बहाना करके कहीं घुमाए बर ले चलथंव। हाँ, हाँ। ये तब ना मन मन के बात ला बोल। ले चल, ले चल। ओए, हेलो। हाँ जी। वैसे आज कहाँ जात हस? अरे कहाँ जाऊंगा यार, आज तो मेरा हॉलीडे चल रहा है यार। हॉलीडे? जी हाँ। मतलब आज छुट्टी? आज तो मेरा छुट्टी का दिन है बाबा। चल ना यार, आज कहीं टहल के आ जाबो। अरे ना बाबा, ना, ना, ना। अबे जा ना बे घुरघुरहा। तोला साले जवान टूरी ह चल चल के जोजियाथे। अब भगवान कसम कहत हों, मोला कोई ये गांव के एकाध झन डोकरी ढाकरी मन कतिस ना, अतिक जाने में तीन घांव पप्पी ले डारतेंव। पर हमला का करना हे? साय, साय। अरे चल ना यार, आज घर में एकदम बोर लगत हे। अरे यार, ये लड़की तो एकदम पीछे ही पड़ गई मेरी, और इतने रिक्वेस्ट भी कर रही है। अरे बोर तो मैं भी हो रहा हूँ बाबा, ऐसा करना चाहिए ना, थोड़ी देर के लिए इसके साथ टहल के आना चाहिए। हाँ, हेलो, एक्सक्यूज मी। हाँ। अरे मुझे घुमाने के लिए ले जा रही हो, बट ले जाओगी तो ले जाओगी कहाँ? वैसे हमर गांव में घुमाए बर तो कोई जगह नहीं, पर ना आज मैं तोला अपन पूरा खेत खार ला घुमाए बर ले जाहूँ। ओके बाबा, चलेगा यार। हाँ, तेरे घुरघुरी टूरी, कभू काल घुमा लेगहूँ, तो आ खेत खार घुमा लेगहूँ कथे। अरे धान पान मन लुआ गे हे, खेत में जा कभी के तुमन लाखड़ी भाजी टोरे ल जाहू। अरे तोला घूमे ला लेगना हे ना, वो चौकी करा के मोंगरा बैराज में जाव तुमन हा। उहाँ तुमन हा एक बाटल शोले के दारू लुहू अउ एक ठन बड़े वाले बधिया, उहाँ तुमन पार्टी जमाहू पार्टी। पर हमला का करना हे? साय, साय। चल, घूमे जाए बर तो मना लेंव, पर सबले पहिली ना एकर नाम पता कर लेना चाहिए। पूछ ले। ओए, हेलो। हाँ जी। वैसे तोर नाम का हे? अच्छा, मेरा नाम पूछ रहे हो? हाँ। अरे मम्मी पापा ना मुझे प्यार से बिट्टू करके बोलते हैं, बट मेरा नाम तो जीवन है, जीवन। ये दाई फूस ले का, मैं का कहत हों, ये टूरा वहाँ मोहला मानपुर जिला ले आहे, एकर नाम बबलू होही, नी ते डबलू होही कहत हों। का नाम कथे ते जीवन कथे। ए, देखत हस रे खुसरी, ए रोगही रोगहा मन मिले हे ते आधा घंटा नी हो हे, अउ तोर मोर वहाँ दे 3 महीना हो गे चलत हे तेहा। आज ले तेहा मोर नाम ले नी पूछे, न मैं हा तोर नाम ले नी पूछे हों। अरे मोर नाम ला बतात हों ले सुन, ए गांव के मन ह मोला चुकलाल, चुकलाल, चुकलाल कथे। अउ अच्छा अच्छा डोकरी ढाकरी मन ना प्यार से मोला श्रीमती सुकलाल कथे। पर हमला का करना हे? साय, साय। अरे यार, आप तो मेरा नाम पूछ लियो, बट आपका नाम क्या है? मोर नाम ला पूछे? जी हाँ। मोला ना मोर सहेली मन प्यार से दिव्या करके बुलाथे, पर ना मोर माँ अउ बाबूजी मोला ज्योति, ज्योति। अरे बहुत सुंदर। अउ कस रे घुरघुरही जानेमन, मोर नाम ला ते जाने बर जान डरे दोकही, अउ तोर का नाम हे ले चुप्पे बता, ए गांव के मन मत सुने, चुप्पे बता। वाह दे, का नाम हे कथों खुसरी ल त का कथे, मोर नाम बिसरी कथे। का पढ़े हस वो कथों तीसरी कथे। कहाँ रथस वो कथों चौकी करा बिहरी कथे। कइसे दिखथस कथों त एकदम झिथरी कथे। पर हमला का करना हे? साय, साय। जीवन। हाँ जी। एक बात बोलों का? बोलिए ना। बुरा तो नहीं मानबे ना? अरे क्यों बुरा मानूंगा यार? वैसे तोला छत्तीसगढ़ी में बात करे बर आथे कि नहीं यार? अरे यार, अब ये क्या क्वेश्चन कर रहे हो यार? अरे मैं तो छत्तीसगढ़ का निवासी हूँ। अरे छत्तीसगढ़ बोली मेरी भाखा है। बट क्या करोगे यार, कई प्रकार के साहब लोगों के साथ मेरा उठना बैठना चलता है, इसलिए हिंदी में बात करना अपन सी आदत सी हो गई है। आप बोलती हो छत्तीसगढ़ी में बात करो, ठीक है ना? आज से मैं आपसे छत्तीसगढ़ी में बात करूंगा। अउ कस रे बिसरी, ते साले का भाषा में गोठियाथस, का भाषा में नहीं गोठियास, मोला एको ठन समझ नहीं आय भाई। अउ ते मोला पूछे वो, मैं तेलुगु, मराठी, अंग्रेजी, सरमेट्टा गोठिया देथों। मैं तोला भोजपुरी में सुनात हों, ले सुन। अरे रउआ का करत बाड़ू हो? रउआ हमरा के पहचानत बाड़ू? रउआ तोहरे प्यार में इतना पगला गेल बाड़े, इतना पगला गेल बाड़े, ते का बतावत अली? पर हमला का करना हे? साय, साय। जीवन। हाँ जी। चल, टहल के आ जाबो का? चल यार, खेत तरफ टहल के आ जाते हैं। चल जीवन। चल यार ज्योति। अरे चलो यार, महू ला दाऊ जी हर काम तिया रहे। अरे खेत डहर जाबे रे, रहेर मिर्चा मन ला लगा हन, रखवारी करबे कहिके। ए रोगही रोगहा मन जावत हे, इकर पाछू पाछू महू निकल जाथों। अरे चल यार ज्योति, चल पगली। मोर खेती खार मोर झटकन भौरा नाचे गुन गुन, किंजर के आबे मोर भौरा रे, किंजर के आबे मोर भौरा रे। मोर खेती खार मोर झटकन भौरा नाचे गुन गुन, किंजर के आबे मोर भौरा रे, किंजर के आबे मोर भौरा रे, किंजर के आबे मोर भौरा रे। ओ भाई, ओ काकर हरहा गरवा रे? ये हरहा गरवा नो हे वो, लगथे हमर देवी नवागांव में नवा नवा गोल्लर आ हे गोल्लर। ते सोच समझ के रबे रे गोल्लर, अगर ते हमर धान पान ला चरबे ना, तोला कांजी हुस में लहूं बेटा। पर हमला का करना हे? साय, साय। जीवन। हाँ जी। ये हमर खेत पहुंच गेन जीवन। हाँ यार। ये तो नजर भर के जात हे दिखत हे ना। हाँ। ये पूरा प्लाट हमर हे जीवन। ये पूरा प्लाट तुहरे चे? हाँ। अरे बहुत अकन हे यार ज्योति। अरे वहां दे, तोर नजर के जात ले देख ओ बिसरी, जतिक तोर नजर में दिखत हे ना, वो पूरा दाऊ घर के प्लाट हरे, दाऊ घर के। ओकर जस्ट बगल में 1 डिसमिल भर्री हावे ना, ए गांव वाले मन अइसे डब्बा धर के जाथे, उही वाले ह मोर हरे मोर। पर हमला का करना हे? साय, साय। चल, अब जीवन ला खेत घुमा बर घला लान रहेंव, पर मोर मन के बात बोलना हे। एक काम करथंव, एला दूसरा तरफ घुमा बर ले चलथंव, अपना मोर मन के बात ला बोल दूं। जीवन। हाँ जी। ये खेत ला तोला दिखा रहे हैं। हाँ यार। एकर अलावा ना हमर अउ खेत हे जीवन। एकर अलावा और खेत हे? हाँ। चल यार, वहू खेत ला दिखा दे, तब वो तरफ टहल के आ जाबो। चल जीवन। अरे चल यार ज्योति। हरियर हरियर बमरी म सोन के गिधवा, हरियर हरियर बमरी म सोन के गिधवा, आबे सांझ सोना आजा रे मितवा, आबे सांझ सोना आजा रे मितवा। खेती खार झटपट भौरा नाचे गुन गुन, किंजर के आबे मन भौरा रे, किंजर के आबे मन भौरा रे, किंजर के आबे मन भौरा रे। लगथे जबरदस्त एक्सीडेंट होगे। स्कूटी के तरी में बड़े जानवर ट्रैक्टर चपका गे। ओकरे सेती गांव के मन ला बार बार बरजेंव, अपन अपन मेड़ पार के कांदी कचरा ला लुओ ना, लुओ ना, लुओ। मोर बात ला मानबे नहीं करे। ओकरे सेती ये टुरी ल बड़े जानवर भोंगरा चाप दिस। अरे, का होगे ज्योति, का होगे? जीवन, मोर पाँव में कांटा गड़ गे जीवन। या, ये टुरी ल में हवा भोंगरा चाबे होही कथों। अरे भोंगरा उंगरा नी चाबे वो, ये टुरी बड़े जानवर बमरी कांटा गड़ गे हे। पर हमला का करना हे? साय, साय। आ ना जीवन, मोर पाँव कांटा निकाल दे ना जीवा। अरे यार ज्योति, आज तैं ये का बोलत हस यार? आज तैं बीच खार में लाके अपन पाँव के कांटा निकाल दे, निकाल दे बोलत हस। अरे खेत खार में काम करइया कतरो बनिहार आहे ज्योति, ओमन देखही त का सोचही? हाँ, त रे साले जोजवा नी तो, ये टूरी कांटा गड़े पीरा के मारे मरत हे, एला वहाँ दुनियादारी के चिंता परे हे। अरे वो बनिहार मन देखही, मोर बारे में का सोचही कथे। अरे तोला तो वह जवान टूरी कांटा निकाले ल कहात हे रे, मोला कोई इहाँ के एकाध झन डोकरी मन कतिस ना, मैं किटकिट ले दांत में चाब के निकाल देतेंव, पर हमला का करना हे? सांय। आ ना जीवन, बहुत दर्द करत जीवन। अरे यार ज्योति, आज तोर पाँव में कांटा गड़े हे यार, ओला निकाल दे, निकाल दे बोलत हस, त मैं निकालों ते निकालूं का मैं? हाँ, त रे साले घुरघुरहा नी तो, ये टूरी कांटा गड़े हे, निकालों ते का मैं निकालों कथे। अरे सब कांटा गड़े रथे त कांटा पिन में निकालथे। अरे कांटा पिन नी रहय, इमरजेंसी में सूजी में निकालथे। अरे तैं खेत डहन हस, न तोर करा कांटा पिन नइ हे, न तोर करा सूजी नइ हे, त लंबा वाले सूजा में नी निकालस। पर हमला का करना हे? सांय, सांय। आ ना, निकाल ना जीवा। अरे यार, आज एकर पाँव के कांटा नी निकालहूँ, बिचारी पीरा के मारे यहीच बस के मारे। का जी? निकाल ले यार, कइसे नो करके ना पाँव के कांटा ला निकाल ले। निकाल दे, निकाल दे। अरे यार, ये तो बहुत अंदर में मार गए। करिया करिया दिखत हे, दांत में चाब, दांत में। अइसे लगथे एला चाब के निकाले हाँ, पड़ी। चाब। हाय कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, गोड़ म मोही रे, तरी कांटा गड़ गे, गोड़ म मोही रे, तरी कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, हाय कांटा गड़ गे, गोड़ म मोही रे, तरी कांटा गड़ गे, गोड़ म मोही रे, तरी कांटा गड़ गे, गोड़ म मोही रे, तरी कांटा गड़ गे। इंकर कइसन कांटा हे, समझ में आइस? कहाँ समझ में ही? महूँ ह हमर घर बाई सन एक दिन खेत डहर गे रहेन यार, हमर घर बाई ह कांटा गड़िस तेकर पीरा हे भाई, कांटा गड़े रहय त हमर घर बाई ह कइसे रेंगे, हे दई, हे दई, हे दई। अउ ए टूरी कांटा निकालिस तहन वो चालू हो गे, बम चिक, बम चिक, बम। पर हमला का करना हे? सांय, सांय। ज्योति। हाँ जीवन। अरे मोला एक बात समझ नहीं आथे यार। का बात जी? आज तोर पाँव में कांटा गड़ गे रिहिसे, आज जो कांटा ल मैं निकाल देंव, त तोला अउ का हो गे? जीवन, मोर पाँव में कांटा नहीं गड़े रिहिसे जीवन, ये तो तोर से बात करे के एक बहाना हे जीवन। वाह रे बहाना वाले घुरघुरी टूरी, ये तोर बहाना नो हे, ये तोर मोहब्बत करे के मुसर हे, मुसर। पर हमला का करना हे? सांय, सांय। पर काबर ज्योति? जीवन, जब ले मैं तोला देखे हँव ना जीवन, हाँ। तब ले ना मैं तोला अपन मन मंदिर में बसा लूँ। अब लगथे मोला रहेर में कीरा झपाए के चालू होवत हे, पर हमला का करना हे? सांय, सांय। आज तैं का बोलत हस? अरे आज तैं एक छोटा मोटा सुपरवाइजर ला अपन मन मंदिर में बसाना चाहत हस? हाँ। ये बात का तो शोभा देथे? जीवन, मैं तोला अपन पूरा जिंदगी मान चुकी हूँ जीवन। नहीं ज्योति, अरे तैं का महलों की राजकुमारी है और मैं कहाँ इधर उधर भटकने वाला। अरे एक छोटा मोटा सुपरवाइजर, कभी ये गांव के पता नहीं है, न कभी वो गांव के। अरे कभी ये धरती और वो आकाश के मिलन हो सके हे का? अरे मान जा ना रे खेखर, अरे एकरे असन टूरा मन ल कथे, अरे जाता हूँ जंगल और देखता हूँ हर्रा, अरे जाता हूँ जंगल और देखता हूँ हर्रा। अरे लड़की एक नंबर के समझदार हे यार, ये लड़का हे साले भोकर्रा, पर हमला का करना हे? सांय, सांय। जीवन, अगर तैं मोर से प्यार करबे ना जीवन, त तोर जिंदगी संवर जाही जीवन। नहीं यार ज्योति, अरे समुंदर का पानी, अरे जाके लहरों पे मोड़ लेता है ज्योति। एक छोटा मोटा सुपरवाइजर है, ये सुपरवाइजर के पीछे मत पड़ ज्योति। अहू टूरी एकदम जिद्दी हे नी जी। अब बेचारा सुपरवाइजर हे नहीं कहत हे, ओकर का पीछे पड़े रहे लगा। अरे देख, हमर गांव में एक से एक जवान लड़का मन बइठे, अरे ओ मन ल नहीं देखत, एकरे असन घुरघुरी टूरी ल कथे, अरे होठ फटा है तो बोरो प्लस लगा लो, अरे होठ फटा है तो बोरो प्लस लगा लो। ये टूरा नहीं नहीं कथे वो, त कैमरा वाले भूषण साहू को पटा लो। पर हमला का करना हे? सांय, सांय। एक बार मोर बात तो मान जा जीवन। नहीं यार, तैं मोला कितना भी मना ले, अरे कितना भी सता ले, लेकिन तोर बात में राजी नहीं हो सकों यार। अगर तैं मोर से प्यार नहीं करबे ना, तो मैं जहर खा के अपन जान दे दूँ। चाहे तैं मोर करा जान देस या कुछ भी कर, लेकिन तोर बात में राजी नहीं हो सकों यार। अरे बचा रे, बचा रे, बचा रे। साले घुरघुरहा नी तो, ये टूरी ह मर वर जाही बाबू, न तो तोला परेशानी होय, न तो ये गांव के सरकारी कोतवाल ला परेशानी होय। परेशानी होही त सिर्फ ये चुकलाल ला होही। काबर? तुमन अभी टुकुर टुकुर देखत हो, घर में जाहू अउ खटिया जठा के सूत जाहू। अब ये टूरी मरे रही तेकरा, रात कुन मोर डइकी लइका छोड़ के ओकरा कइसे भुसड़ी खेदहूं मैं? पर हमला का करना हे? साय, साय। ज्योति, ज्योति, अरे यार, आज मैं करेंव ते करेंव का? अरे का करबे? वो टूरी ला बचा ले भाई। आगू देखथों ते कुआं। हाँ। अरे पीछू देखथों ते खाई। हाँ, हाँ। अरे ज्योति ला देखों कि दाऊ जी ला देखों? अरे यार, दाऊ मन हा सट्ठी खाय ल गे हे। का बहिना कब? ओकर टूरी ल देखों, ओकर टूरी ला। अरे दुनिया वाले कथे ना कि मारने वाले से बचाने वाला बड़ा है। Very good. तेकर ले यार, आज कसनो करके मैं ज्योति के प्राण ला बचा ही लेथों। बचा ले, बचा ले। अरे आजा पगली, आजा यार ज्योति, आजा बहुती, आजा, आजा। जा, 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 जा। आ, तेरे गुड्डी गुड्डू हो, मैं हवा दिलवाले पिक्चर में होथे तइसे होही कहत हों। दिलवाले पिक्चर में अजय देवगन अपन बाहां ल अइसे फैलाय रथे अउ रवीना टंडन भागत भागत आथे अउ खाब ले पोटारथे। अउ बांच गे त बांच गे ये टूरी हा। नी त एकर खेत के बगल में ओदे नानचुन मुही हवे। अब मुही में ये टूरी के मुड़ी खुसर जतिस, परेशानी मोला होतिस। तीरो रे, तीरो रे, तीरो रे। पर हमला का करना हे? साय, साय। का जीवन, मैं सोचत रहेंव कि मोर प्यार करे बर बुलाइस हे करके, लेकिन बुला के धोखा दे दिस। नहीं यार, आज तैं ना मोर कारण अपन प्राण ला त्यागे बर जात रहे, त मैं कसनो करके मैं तोर प्राण ला बचा लेंव ज्योति। जीवन, जइसे आज तैं मोर प्राण बचास ना जीवन, वइसे मोला अपनाय ल पड़ही जीवन। अरे यार, मैं तोला आज तो अपना लेथों, कल चल के यही बात ला दाऊ जी जानही त का कही? वाह रे सुपरवाइजर, आज तैं दर दर के ठोकर खात रहे, तब तोला घर देने वाला, अरे एक इंसान नहीं मिलिस। आज अपन समझ के मोर घर में जगह देंव, अरे मालिक की तरह बैठ गे। जे थारी में खाना खाय, अरे वही थारी ल छेद कर दे, तब फिर मैं दाऊ जी ला का जवाब दूं? अरे इही ल त कथे, अरे अगर पैंट फटा है तो टेलर के पास सिलाया जाता है, अगर पैंट फटा है तो टेलर के पास सिलाया जाता है, और जिसको मोहब्बत करने नहीं आता उसको आंगनबाड़ी में पोलियो पिलाया जाता है। पर हमला का करना हे? साय, साय। पर जीवन, मैं तोला पूरा दिल से प्यार करथों जीवन। ओ दिल जले, दिल जले। अरे यार, तैं मोला दिल से प्यार कर या कुछ भी यार, लेकिन तोर बात में राजी नहीं हो सकों यार। जीवन, इही ल त कथे ना, अजी दिल की बाजार में दौलत देखी नहीं जाती, अजी दिल की बाजार में दौलत देखी नहीं जाती, चीज अच्छी हो ना जीवन तो कीमत पूछी नहीं जाती। अरे इही ल त कथे, अरे प्यार मोहब्बत जिंदगी एक धोखा है, अरे प्यार मोहब्बत जिंदगी एक धोखा है। ठंडा में एकर घुचुर पुचुर मत करो रे, अभी अंगेठा तापे के मौका है, पर हमला का करना हे? साय, साय। जीवन, कोई कहता है प्यार नशा बन जाती है, कोई कहता है प्यार सजा बन जाती है, कोई कहता है प्यार नशा बन जाती है, कोई कहता है प्यार सजा बन जाती है। अगर सच्चे दिल से प्यार करो ना जीवन, तो प्यार जीने की वजह बन जाती है। अरे इही ल त कथे, अरे फूल है गुलाब का, अरे गोंदा ना समझना। अरे फूल है गुलाब का, अरे गोंदा ना समझना। अरे तुमन गोठियात हो ते सब्बो बात ला सुनत हों रे, मुझे कोंदा ना समझना। पर हमला का करना हे? साय, साय। इही ल त कथे ना जीवन। दीवानी बना के पगली बनाए, ऐ दीवानी बना के पगली बनाए, दीवानी बना के मोला छोड़ दे बेकार। कृपया टच मोबाइल वाले ध्यान दीजिएगा, इस गाना को रिंगटोन बनाने के लिए स्टार दबाकर 5 दबाएं। प्रति महीना 2 रुपया कटेगा और पैसा कोई नहीं पटाना है दाई दादा हो, पैसा को चुकलाल पटाएगा। पर हमला का करना हे? साय, साय। बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का रे, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का रे, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का। दीवानी बना के पगली बनाए, दीवानी बना के पगली बनाए, दीवानी बना के मोला छोड़ देबे का रे। आज का मुख्य समाचार ये है कि दाऊ घर के भर्री भाठा में गदबीत गदबीत पिक्चर शूटिंग चल रहा है। अब पिक्चर का नाम है बचपन का प्यार। तेमे हीरोइन हा हीरो ला प्यार करे बर जोजियात हे अउ का कहत हे, लेना, लेना, लेना। तभी हीरो का कहत हे, अभी नहीं वो, नहीं वो, नहीं वो। अब देखते हैं ब्रेक के बाद क्या होता है। टिंग टोंग टोंग। बिच नदिया म डोंगा ल बोर देबे का रे, बिच नदिया म डोंगा ल बोर देबे का, बिच नदिया म डोंगा ल बोर देबे का रे, बिच नदिया म डोंगा ल बोर देबे का। तोर सुरता मोला रहि रहि के आथे, आँखी ले आंसू बइहा पानी कस बोहाथे, आँखी ले आंसू बइहा पानी कस बोहाथे। तोर सुरता मोला रहि रहि के आथे, आँखी ले आंसू बइहा पानी कस बोहाथे, आँखी ले आंसू बइहा पानी कस बोहाथे। दीवानी बना के पगली बनाए, दीवानी बना के पगली बनाए, दीवानी बना के मोला छोड़ देबे का रे। अरे हिलत कथे, अरे प्लेट में नाश्ता है तो खाते क्यों नहीं? अरे प्लेट में नाश्ता है तो खाते क्यों नहीं? अगर दिल में मोहब्बत है तो बताते क्यों नहीं? पर हमला का करना है? साए, साए। जीती हूँ जिसके लिए, जिसके लिए मरती हूँ। जीती हूँ जिसके लिए, जिसके लिए करती हूँ। जीता हूँ जिसके लिए, जिसके लिए मरता हूँ। जीता हूँ जिसके लिए, जिसके लिए मरता हूँ। वो लड़की है जिससे मैं प्यार करता हूँ। वो लड़की है जिससे मैं प्यार करता हूँ। वो लड़का है जिससे मैं प्यार करती हूँ। वो लड़का है जिससे मैं प्यार करती हूँ। अरे चिपक झन पगला, कोरोना हो जाही। वाह ज्योति, आज तैं मोला पहली नजर में का जादू डारे। हाँ पगली, आज तैं मोला पहली नजर में का जादू डारे। अरे ये पत्थर दिल ला पिघला डारे यार। अउ तैं छोड़ के कहाँ चले गेस यार पगली? अरे आ जा ना यार, प्लीज यार ज्योति। अरे कहाँ चली गई रे? क्यों तड़पा रही यार ज्योति? अरे ओ ज्योति। वाह रे खुरखुरहा, कत्तिक जान के जोजियात रहिसे, ले दे के लाइन में अइसे, अब देखे बिगर चैन नहीं पड़त हे। अब अइसे दिखत हे जइसे जोड़ी हे डिस्पोजल अउ पौवा के, जइसे जोड़ी हे डिस्पोजल अउ पौवा के, वइसने इकर मन के जोड़ी हे गोबर अउ झउहा के। पर हमला का करना हे? साए, साए। ज्योति। हाँ जीवन। अरे यार पगली, आज तैं अपन मया जाल में फंसा के तैं मोला छोड़ के अउ कहाँ चले गे रहे यार? जीवन, मैं तोला छोड़ के कहाँ जा सकथों? बस ये पेड़ के छाँव में बैठे रहेंव जी। ये पेड़ के छाँव में बैठे रहे? हाँ। अउ मैं तोला कहाँ कहाँ नहीं खोजत हों यार। अइसे का? हाँ यार पगली, अरे ये तोर हिरनी जइसे आँखी मा, अरे ये तोर हिरनी जइसे आँखी मा, अरे चांद जइसा चेहरा मा, अइसे का जादू हे, मोर मन ला मोहा डारे ज्योति। अरे हिरन कथे, अरे धर ले रस्सी अउ बाल्टी अउ कुआं के पानी ला डूम रे। अरे धर ले रस्सी अउ बाल्टी अउ कुआं के पानी ला डूम रे। प्यार तो कर डरे दोकहा, एक आध घांव तो चूम रे। पर हमला का करना हे? साए, साए। सच में ना जी? हाँ यार, पर तैं मोला कभू धोखा नहीं देस ना पगली? नहीं जीवन। सच्ची मा? हाँ यार। अभी अगर आसमान में तारे ना होते ज्योति, तो रात इतनी सुहानी ना होती। अइसे का? अभी अगर आसमान में तारे ना होते ज्योति, तो रात इतनी सुहानी ना होती। अगर जिंदगी में जवानी ना होती, तो प्यार करने की कोई कहानी ना होती। अरे हिलत कथे, अरे कारी कारी नैना में बोतल के नशा हे। अरे कारी कारी नैना में बोतल के नशा हे। अरे जवान टूरी ला कोन कहय, मोर बर त इहाँ के डोकरी मन फिदा हे। पर हमला का करना हे? साए, साए। ज्योति। हाँ जीवन। एक बात बोलों यार? बोल ना जी। अगर तैं ना मोला सच्चे दिल से प्यार करत होबे ना पगली। हाँ। त I love you ज्योति। वाह रे, ये टूरी एक नंबर के कुत्ती हे। हे प्रभु, हे हरि नाम प्रेमानंदी, हे जगन्नाथम, ये क्या क्या देखना पड़ रहा है? काश मैं भैरा होता। अरे फूल डाली से जुदा हो सकती है पर खुशबू से नहीं। हाँ जी। अरे फूल डाली से जुदा हो सकती है पर खुशबू से नहीं। अरे आप हमसे जुदा हो सकती हो पर हमारे दिल से नहीं। अरे हिलत कथे, अरे नानचुन रोटी ला कोन कोन ला बांटों? अरे नानचुन रोटी ला कोन कोन ला बांटों? ये टूरी तो वह टूरा सन भुला हे। मैं का पिलहर ला चांटों, पर हमला का करना हे? साय, साय। ज्योति। हाँ जीवन। एक बात बोलों यार। बोल ना जी। अरे नाराज तो नहीं होबे ना? बिल्कुल नहीं। सच्ची में? हाँ यार। अरे जब तैं चलथस ना पगली, अउ ये तोर पाँव के पैरी ला सुनथों, अइसे लगथे यार, जइसे कोनो संगीत चलत हे बाबू। वाह रे घुरघुरहा, अइसे गोठियात हे, जानो मानो हमर छत्तीसगढ़ के मन कुरैशी हीरो बोलत हे। सच में ना जी? हाँ यार ज्योति। छम छम बोले पाँव के पैरी, छम छम बोले पाँव के पैरी, खन खन खनके कंगना, चम चम चमके माथे के बिंदिया, तोर मया मा सजना मया हे मोला गा, तोर सजना मया हे मोला गा, तोर सजना। बोले कारी कोयलिया, बोले कारी कोयलिया, प्रेम के संदेश सुना जा। सर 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 पवन झकोरा, गीत मया के गा, मया हे मोला मोर तोर संगना, मया हे मोला मोर तोर संगना। दुख पीरा मा संग नइ छोड़े, आज खवा ले किरिया। मया पिरीत हा कम नइ होवय, ले ले वचन वो गोरिया। दुख पीरा मा संग नइ छोड़े, आज खवा ले किरिया। मया पिरीत हा कम नइ होवय, ले ले वचन वो गोरिया। हिरदे के धड़कन बना लेबो लगा। सांसे के सुन मा बसाहूँ तोला वो। दो महीना दो साल बसर का, विधि मुख नहीं छूटे। एक जनम का सात जनम, जनम जनम नहीं छूटे। मया हे मोला तोर संगना। मया हे मोला मोर तोर संगना। छम छम बोले पाँव के पैरी, खन खन खनके कंगना, चम चम चमके माथे के बिंदिया, तोर मया मा सजन मया हे मोला गा, तोर संगना। मया हे मोला मोर तोर संगना। मया हे मोला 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 तोर संगना। ज्योति। हाँ। आज तैं मोला इतना घुमाए, इतना घुमाए। हाँ। आज मोला चक्कर चक्कर लगत हे ज्योति। मैं भी तेरे प्यार में चकरा गई हूँ जीवन। अच्छा। हाँ। ज्योति। हाँ। तैं मोला कभू धोखा तो नहीं देस ना पगली? वाह, जिंदगी में फट्ट बार प्यार की हूँ, क्यों धोखा दूंगी भाई? सच्ची मा? हाँ, सुनत हस जीवन। हाँ जी। सब तो अपन प्यार ला दिल में रखथे ना। हाँ बाबा। मैं तो कट्टा में सिल के रखूंगी। ओहो, ज्योति। हाँ। पहले कइसे तोर बाल एकदम लंबा लंबा लगत रहिसे। हाँ। अभी कइसे एकदम छोटे लगथे। वाह, मोर चुंदी के बात ल करथस जी। हाँ जी। आज हमर गांव में ओदे जयंती मनाबो कहिके ना। हाँ। मोर मम्मी हा वासमोल तेल को लाई थी। अच्छा। उसको लगा कर खटिया में सोई थी। हाँ बाबा। कते डहन ले बाड़ू वाला कुकुर आया। ओहो। रोगहा ठुक ठुक ले खा दिया जी। ओ नो। हाँ। ज्योति। हाँ। मैं तोला एक चीज मांग सकथों का? वाह, प्यार करे न पगला, एक चीज का 50 चीज मांगते हैं। अरे यार, नाराज तो नहीं होबे ना? एमे नाराज वाले का बात है भाई? सच्ची मा? हाँ। ज्योति। हाँ। अरे, एक किस दे दो ना यार। भाई, हमन गांव देहात के रहवइया हन हो, काला कथो किस नी जानो। ओ पगलू। हाँ। अरे एक पप्पी यार। आ जाई। अब जिंदगी में सोचे नहीं हन तइसा ला मांगथस ओ। अरे दे दो ना पगली। ओ, यहाँ बनिहार मन लाई चोपी छिते ला हे, देखही त बने कही। अरे यार, वो मन तो सब बासी खाए बर जही ना। वाह, घर में मम्मी पापा मन नहीं हे, चल ना जतिक लेके हे ततिक खोली में ले हे। अरे यार, प्लीज बाबू। अउ रुक जिदिहा, नहीं दूँ त थोथ ले तोर मुंह फूल जाही। दे दो ना बेबी। ले जिदिहा। आ ते साले घुरघुरहा सुपरवाइजर, मैं ह साले मोर बिसरी के भोरहा में ए रोगहा सुपरवाइजर चूम पार रहे हंव। अउ साले कब के दतुन मुखारी करे हे कि नी करे हे, चूमे हंव त भाग ले बछाइस हे। अब मोर वाले जानेमन कहाँ चल दिस या? यहाँ कोंटा में आके बइठे हे। अउ देखत हस रे बिसरी, तोर मया में महूँ एकदम बइहा जकहा दीवाना हो गे हंव। अउ तोर मया म हो गेंव मैं दीवाना वो। कइसे? तोर मया म हो गे हंव दीवाना वो, तोर कारण बइठे हंव कुंवारा, तोर कारण बइठे हंव कुंवारा। तोर मया म हो गे हंव दीवाना वो, तोर मया म हो गे हंव दीवाना वो, तोर कारण बइठे हंव कुंवारा, तोर कारण बइठे हंव कुंवारा, अरे वो, तोर कारण बइठे हंव कुंवारा। ज्योति, वाह पगली, अरे यार, तैं मोला छोड़ के कहाँ चले गेस यार? अरे आ जा ना यार बाबू, प्लीज यार। अरे इतना काबर तड़पात हस पगली? प्लीज यार, अरे आ जा ना यार ज्योति। अरे कहाँ चले गेस बाबू? प्लीज यार, अरे आ जा ना रे, आ जा ना मोर मयारू संगी, आ जा ना मयारू। मोर मयारू संगी, मोला मोहि डारे। मोर मयारू संगी, मोला मोहि डारे। तोर मया के पीरा, हो रे हो रे हो, हो रे हो रे हो। तोर मया के पीरा, दिन दिन बाढ़े। मोर मयारू संगी, मोला मोहि डारे। मोर मयारू जो हे, मोला मोहि डारे। आ जा ना यार, काबर तड़पात हस पगली? प्लीज ज्योति, आ जा ना। जीवन। ज्योति। हाँ जी। पगली, अरे, तैं मोला छोड़ के कहाँ चले गे रहे ज्योति? कहीं नहीं यार, बस ये पास तो टहलत रहे हंव। ये पास टहलत रहे? हाँ। अउ मैं तोला कहाँ-कहाँ नहीं खोजत हंव यार। अइसे का? हाँ यार पगली, अरे तोर बिना अइसे तड़पत रहे हंव, जइसे पानी बिना मछरी ज्योति। सच में ना जीवन? सच में यार, पर तैं मोला कभू धोखा नहीं देस ना बाबू? नहीं जीवन। सच्ची मा? हाँ यार। अजी, नफरत के दुनिया में कौन किसका होता है? अरे, ये नफरत के दुनिया में कौन किसका होता है? अरे, धोखा वही देता है ज्योति, जिस पर भरोसा होता है। अरे हिलत कथे, अरे कौन कहता है कि लड़की के गोरे गोरे गाल है? अरे कौन कहता है कि लड़की के गोरे गोरे गाल है? अरे पास में जाकर देखा, साला पॉन्ड्स पाउडर का कमाल है। पर हमला का करना है, साय साय। पर जीवन, मैं तोला धोखा नहीं देंव जी। सच्ची में? हाँ यार। अरे जीता हूँ तेरा नाम लेकर, हाँ पगली, अरे जीता हूँ तेरा नाम लेकर, मरने के बाद क्या होगा? अरे कफन उठा के देख पगली, हर जख्म में तेरा ही नाम होगा। अरे लबरी, तेरे प्यार में मैं लबरा हो गया, लबरी, तेरे प्यार में मैं लबरा हो गया, अउ सारी मंझनिया घाम में हल्का से कबरा हो गया। पर हमला का करना है, साय साय। ज्योति। हाँ जीवन। अरे वो आम के बगीचा देखत हस यार? हाँ। वहाँ एक झूला है, चल ना झूला झूले बर जाबो यार। झूला झूले बर जाबो? हाँ। चल ना यार। अरे चल यार पगली। वाह रे रोगही रोगहा हो, ओला हमर गांव के भौजी मन हा नान नान भतीजा लइका मन झूली के बांधे, या 70-80 किलो के मन झूलना झूलबो कथे। ले जाओ, तुम्हर गोड़ हाथ टूटही त जानहू रोगही रोगहा हो। अरे चल यार ज्योति। चल जीवन। चल पगली। संगवारी रे तोला झूलना झुलाहूँ आमा के डार मा। संगवारी रे तोला झूलना झुलाहूँ आमा के डार मा। मझनिया के बाबा में। आमा के डार मा। संगवारी रे तोला झुलना झुलाहूँ आमा के डार मा। ज्योति। हाँ जीवन। अरे शाम के बेर हो जाथे यार। शाम के बेर हो जाथे जी। चल पगली घर जाबो यार। घर जाबो? अरे गाय गरू आए के बेरा घलक हो गे बाबू। अइसे का? हाँ यार। जीवन, ये खेत खार के घुमाथे ना, मोर हाथ पैर अब्बड़ दर्द करत जी। अब्बड़ दर्द करत हे? हाँ। ओ जाम के ठूंठ गे हे। हाँ। वहाँ जाके आराम करबो तहन घर चले जाबो। ओकर बाद चले जाबो? हाँ। चल ना यार। अरे चल यार ज्योति। ज्योति। हाँ जीवन। अरे बादल ला देखत हस पगली? हाँ। अरे यार, पर चंदा कहाँ लुका गे हे बाबू? चंदा नहीं दिखत जी। नहीं तो दिखत हे यार। अइसे लगथे हमर मया पीरित देख के वहू कहीं चली गे। अच्छा। हाँ। देख संगी बादर मा चंदा लुका गे, तोर मोर मया देख वहू हा लजा गे, तोर मोर मया देख वहू हा लजा गे। देख न संगी बादर मा चंदा लुका गे, तोर मोर मया देख वहू हा लजा गे, तोर मोर मया देख वहू हा लजा गे। ज्योति। हाँ जीवन। चल न पगली, अरे साथ जिए मरे के वादा ला कर लेथन यार। अइसे का? हाँ पगली। जीवन, मैं तोर से वादा करत जीवन, मैं तोर सात जनम तक नहीं छोड़ सकूं जीवन। सच्ची बात? हाँ। मोला भरोसा तोर मया के हवय वो। मोला भरोसा तोर मया के हवय वो। तोला भरोसा मोर भारी, तोला भरोसा मोर भारी। किरिया, किरिया, किरिया खवा न संगवारी, किरिया खवा न संगवारी। ज्योति। हाँ जीवन। अरे तैं सात जनम कथस पगली। हाँ जी। अरे जब तक मोर मा जान हे ना, अरे तब तक तोर संग म रहूं। अउ ये दुनिया वाले भी घलो हमला एक दूसर से कभू अलग नहीं करे। हम तो दो जिस्म एक जान अन पगली, संगे मा जीबो, संगे मा मरबो। पक्का ना यार? पक्का यार, चल घर जाबो यार। घर जाबो? हाँ। चल ना जी। चल यार ज्योति। ए, मरा, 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 मरा। ये कहाँ भगा गे रोगही रोगहा मन यार? प्यार में अतिक अंधरी अंधरा हो गे दाई हो, ये टूरी टूरा मन हा। कते लकड़ी हे, कते आदमी हे, अतिक चिन्हारी नहीं हे यार ओ मन ला। मैं तो मेड़ पार में सूते हों, मोर ऊपर वह दमदम ले बइठे हे। मोर पेट ह साफ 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 करत रहिसे। अब मोर वाले जाने मन कहाँ भगा गे, नहीं दिखे साहू। कहाँ यार? खटिया म सपना उंगा, ढिगना कोट मुड़ुंगा। खटिया म सपना उंगा, ढिगना कोट मुड़ुंगा। तू है सनम मेरा प्यार हो, मेरा दिल तेरा यार। सनम मेरा प्यार हो, मेरा दिल तेरा यार। तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा, तुझको कसम से मैं अपना बनाऊंगा। तूने किया है इकरार हो, मेरा दिल तेरा यार। ये देखा था बाप, ज्योति के बाबू चल घर जाबो, घर जाबो के कहाथे, बरंडा में घुसे बाहर निकलना में। आई ये ज्योति के बाबू। कहाँ चल दे? कहाँ गो? का पसवा तोला पोसवे हंव। हाँ? तोला घर जाय बर भाथे कि नी भाथे? त मोला जाय ल भाथे, त तोर भाई जान दिही तब ना। मोर भाई ला का होगे वो? कहत रिहिसे, बड़ दिन में आत हस जीजा, एकर माचे, ओला मारबे तब जाबे कहत रिहिसे। हाँ, सियान तब के रोज के चुरुक चुरुक पियत हवस, तैं दसा का पूरा नइ सोया। बात अइसे हे भाई, बड़ दिन में आबे, त सुख दुख के बात ला गोठियाय ल लगथे। कइसे तोला पोसवे हंव? यहाँ दे घर में आय तोला 15 दिन होगे, तैं तो सुख दुख बटइया बाँचे हस यार। तोर चाल ला मैं जान रहेंव यार। काला? फोकट के मिले, मरत ले खाय, दूध ला देख के बिलई दिया। ले वो चल। ले वो चल वाला। अरे सुखलाल। जाओ भैया, गाँव लागे पाँव परत गा। अरे कहाँ लकर धकर जात रहे जी? कहाँ लकर धकर जाहूँ गा? हाँ। अभी ले तुँहर खेत डहर आवत रहेंव। खेत डहर आत हस? बिक्कट भूख लागत हे कहिके रंधनी कुरिया म खुसरत रहेंव। त बने खाना पीना अच्छा से खाय कर बेटा। खाथों गा। दिनों दिन सुखात जात हस रे। कइसे करबे गा? त मोर खेत खार के हाल कइसे गा? वाह, तुँहर खेत खार के हाल चाल मत पूछ गा। हाँ। एसो का दवाई डारे हव ते, सब घर के भर्री मन के रहेर ला देखथों, हाँ। अउ पोची परत हे। अउ तुँहर में का दवाई डारे हव, यहाँ बड़े बड़े बीजा लगे हे गा। सुखलाल, हाँ। समय में बोआई, हाँ। समय में खातू, खातू। समय में पानी देबे ना, हाँ। तब जाके फसल हरियाथे जी। हाँ, ओकरे सेती हरे गा, तुँहर रहेर मन हा चक दनादन चक। ओ ज्योति बेटी कइसे गा? वाह, तोर बेटी के बारे में मत पूछ, हमर गांव के काकरो बेटी बन रही हे, ततिक पान हे तोर बेटी हा। सुखलाल, हाँ। मोर बेटी जइसे संस्कारी लइका, हाँ, हाँ। ये गांव में नइ होही भाई। ये गांव में नहीं, ये बालोद जिला में नहीं हे। तोर बेटी घलो चक दनादन चक। ए भैया, हाँ। अपन मइके में रुकिस का भौजी हा गा? ओ संगे में तो आही। ए दई, अई पाँव परत हों बाबू, पाँव परत हों। खुशी रह भौजी, खुशी रह। इही दिन बादर आत ले भगवान तोला 15 झन लइका दे हो। तोला कहीं लगे बा? 15 झन लइका ल मैं कइसे करों कुरकुरा? 15 झन लइका ल कइसे करबे? अई हमर देवी नवागांव ह बड़े जान बस्ती गो, बियाज में नइ बांटबे वो। तोला लाज सरम नइ लागत हे बाबू? कते मारवा लोग लइका ल बियाज में बांटबे? अइसे गोठियात हस या? वाह, या, वाह, काला बड़े, वाह, वाह, वाह। कइसे करथस तो? झचका के मार डारबे घलो का बा? गोरही कदर के, ते काबर वो मच्छरदानी पहिन के हस ओ? हाँ, ये हे मच्छरदानी बाबू। हाँ। बड़े सुबह पहाई चलबे नदिया में, हाँ। अमासी बेर का खा ले। तोला कथों या भौजी, हमर गांव के सब भौजी मन ह, ओदे भंडारा चलत देखे हो। त कइसे होगे? लुगरा पहिने रहय ते मार वह दमदम ले रहय। त मोर हा कइसे होगे? तोर हा कइसे आल पाल दिखथे तव? बाबू, हाँ। ये साड़ी चाहिए रसिया। का कथे हो? ये साड़ी ला नेट साड़ी कथे, नेट साड़ी या। नेट साड़ी कथे? अई जाओ। अई हम काला जानबो दाई, हमर बाई बाप पुरखा म नी ले हन। का गिरी नेट होथे, का नेटगिरी होथे ते? काला लेबे ते जनम के कोचरा, ते देखे रे बेसिया। या, ते तो जानत हस। हाँ या, बाबू। भौजी। अई काय हो? तोर मइके गेस त नानचुन बेग ल धर के गे रहे हो। हाँ। अभी मार दमदम ले काला जोर के लाहस या। ये नहीं बाबू, ते तो जानत हस मोर दाई के बात ला बाबू। हाँ। मोर दाई के का चीज के कमी हे या? कहीं के नहीं हे। मोर दाई के एक झन बेटी हे। हाँ। मोर दाई ल घर जातो के बेटी के मया मार एक ले सेक जोरे हे बाबू। हाँ, जोरत के भौजी, जोरत के। ए भौजी, हाँ? ले ना देखा ना का का लाहत ते हो। ते कइसे गोठियाथस बाबू? हाँ। कहीं रास्ता में देखहूँ तोला या, चल दई घर देखहूँ या। वाह, घर डहा करत हे। घर में जाबे तन भैया का कथे, जब भी गांव गौतरी लाथस वो, कहीं हो जोर के लाथस, ये टूरा चरा देखाथस, कहीं चिल्लाथे। नहीं कहे बाबू, चल तो मैं घर देखहूँ या। तार वो संघर गे हों तो देखा दे। अब्बड़ जिदिया हस बाबू तहूँ या। त देखबे चिया। हाँ वो। ये दई बाबू बैठ मैं तुम्हें देखा। हाँ। अच्छा, एक ठो बात बोले रहे ते लाय का हो? का बात लाओ? ओ, तोर बहिनी के व्हाट्सएप नंबर। हाँ, लकर धकर में तोर भैया के मारे मारे असा सुरता भुला गे बाबू। नी लाहस ओ? नहीं ना, ना पाई या। मैं भाई के तुंहर घर नौकरी चाकरी नी करों। मोर आत्मा खोल गे अब। ले देखाथस वो दीदी हो, एकर घर के काम अब नौकरी बड़े हरे, ते वह 10 ठन नंबर ह बड़े घुरघुरहा तुतवा ले देखाथस, नंबर मा मारत हे, मुट्ठा भर मा आशा नहीं हे देखबे ते। अइये बाबू। का होगे? ये तई मजाक करत हे, नाने हवं या। नाने हस ओ? अई ताव। वाह तेरे। अब 12 बजे रात ले चैटिंग करूं करे। चैटिंग करे बर तो मरने जासे करथो आजकल के लइका मन वा। कैसे का चैटिंग हे ते? ऑनलाइन के जमाना हे। ऑनलाइन के जमाना वाला, उही में तो बिगड़त हो सब। ले चैन ल खोल। ए देखा। बाबू, हाँ। ये दे या, ये दे ना, तोर भैया बर जोरे हवे या। भैया बर हरे? अई तव। या, मस्त जोरे हे दादा, अपन दमांद बर हो। अई तव। या, हमर गांव के भौजी मन ला देखा देथों गो। अई ले देखो, ले देखो। बाबू। मस्त हे। अब ये दे। हाँ। ये दे ना, मोर बड़े भैया मोर बर लेके लाने हवे या। तोर बर, ए का कथे हो? ये दे घाघरा चोली लायचा कथे बाबू। घाघरा चोली लायचा कथे? अई तव। या, 56 करोड़ के होही ना भौजी। हाँ, देखो, चांदी के पूरा लेस लगे हे। अई ले देखो, ले देखो। बाबू, मस्त हे दादा। ये दे, ये दे ना, ज्योति बेटी जोरे दे, ओकर मौसी पसंद करके जोरे हे या। ज्योति बर हरे? अई तव। दिनों दिन मोंजा कस कैसे छोटे होत जात हे बाबू? फैशन के जमाना हे बाबू, फैशन के या। अइसन फैशन ला आगी लगे ते हे। बाबू। अई ले देखो, ले देखो। बाबू, हाँ। अब ये दे ना, ये दे तोर भैया जोरे हे दे। हाँ, भैया घला बने हे। अई ले देखो, वो ले देखो, ये दे, या, या, काला देखाथे रे। पोट ले लागी दादा। तोरे मैं, तोरे बाबू मारवा। देखा ना भौजी, बड़े भौजी, बड़े भौजी, बड़े भौजी। तोर चक्कर हम निकाल पाए बा, हमार करहा लागे। मैं बने बने देखाथे कहिके, ले देखो वो, देखो वो। अउ करहा देखात हो फरिया फरिया घुरघुरी। बाबू। हाँ। ते तो जानथस मोर दाई के रस्ता ल बाबू। जानत हों, महाराष्ट्र रोड ऊपर खबर हे। नवा बनत हे भैया। हाँ। अबड़ खोजका डिपरा हे बाबू। हाँ। धक्का बुक्की के मारे वो ऊपर में आगे वो। या, तो वइसन चीज ला मार अइसे गुटू मुटू करके अंदर के भीतरी में अइसे गोंजे कर। जोरे रहे बाबू, जोरे रहे यार। हाँ। पर का करबे, तोर जिद्दी के मारे थारे देखान भौजी, देखान भौजी। हाँ। देखा, देखा, भोरा होगे बाबू, धोखा खा गे यार। या, धोखा खा गे? अई तव। मोरे सियाल तहूँ धोखा खा गे का भौजी? अई कैसे या? ये सो ये दे, ई महीना में 5 तारीख के मनौत ले नाच के गेन नहीं। गे हन या? घर में गे उसनिंदा के मारे कहा सुते ल भुला गे। अब तो जा पारा सुते बर। नाचा के उसनिंदा ला जानत हस भौजी। हाँ बाबू। 4 बजे उठे हूँ, घर में सुते रहे हों तेहा। अई? चल साले हमर गाँव तरिया ल नहाम जाहूँ कहिके डंगनी में टंगाय रिहिसे टावेल मोर चड्डी हा। हाँ। तेला अइसे धरे हूँ भौजी। अब मैं निकल गेंव हमर गाँव तरिया। अई, अई। तरिया में पहुंच गेंव भौजी। हाँ। अउ पचरी में से कपड़ा ल मड़ा देंव। बने करे। अउ तरिया में चभड़ंग ले बूड़ेंव। अउ तरिया ले बाहर निकल गेंव। अई, अई। कहाँ रोगहा मोर टावेल ह कहिके अइसे अमरेंव वो। हाँ। मैं कहाँ वो टावेल ला लेगे रहंव। अई, त तुमन काला लेगे रहा तो बाबू? मैं तो मोर बाई के वो छाया लेगे रहा। त ये दई मार तुम्हारे मार कैसे बताओ बाबू? वाह, एक घाव देखे रहेंव भौजी। काला? तोर देरानी नहात रहिस तेला। राम के गोठियाथस। हे, ओसनी कहा वो टूरी घटोना मो नहात रहिसे। अइसे का? टूरा घटोना मैं नहात रहेंव। हाँ भैया। तब देखेंव कथों वो। हाँ बाबू। साबुन ला कतिक जान लही कहिके देखत रहेंव। तो कस बाबू? हाँ। तुंहर का एक ठा साबुन में नहात हो? वाह, हम गरीब आदमी हन भौजी, एक ठन नहाए के साबुन ला एक महीना पुरोथन। तो एक ठन हमारा 5 किलो के रहत होही। त वइसने देखे वो, त मोला एक ठा बात हम माई लोगन मन के समझ में नइ आय वो। अई का हे? माई लोगन मन तरिया डबरी में नहाय ल जाथो, बने करथो दई। हाँ बाबू। त कपड़ा ला झर्रा झर्रा काबर पहिनथो? क्या जगह कला पूछथस बाबू तहे हो या? बता दे, बता ना। ते तो जानथस बाबू। हाँ। माई लोगन के जात। हाँ। टूरी मन में है ना, हाँ। संगी साथी के साथ में नहाय बर जाथन बाबू। हाँ, हाँ, हाँ। आधा घंटा के 1 घंटा हो जाथे। हाँ। अते तो जानथस हमर नवई ला। हाँ, जानत हों, आहा पर पथरा ल धरे रथो अउ चलत हे तुंहर मन के पेशी लगड़ई। बिगर लगड़े बिगर हमें नहाए बिगर मन नी माड़े बाबू। हाँ, हाँ, हाँ। ते तो जानथस बाबू। हाँ। सुनत हवस, जब बाहर में निकलथन नहा के ना, हाँ। त कीरा मकोड़ा मच्छर मार झर्राथन। ये दे। महूँ हा वइसने अइसे झर्राएंव भौजी। बने करे। ओकर बाद मोर एक ठन हाथ हा, ये दे, अई भुला जाथे या? दूसरइया में यहू भुला गे। भुला जाथे बाबू। तीसरइया में मिही भुला गे। ये भुला जाथे या? हाँ। तीन घाव अइसे हलाएंव अउ स्टेशन में गठान पार गेंव। एक रस्ते मार गोठियाए बर तोला बर खुंडा रा मार डाल बोला है का सही। ये ना, ए टूरा से बुलाबे जाबे घलो। ले, ले चल। ले चल। ज्योति, पगली, अरे तैं छोड़ के मोला कहाँ चले गेस यार? अरे आ जा ना पगली, इतना काबर तड़पात हस यार? ज्योति। जीवन? हाँ ज्योति। तें हा कोना मा खड़े खड़े का सोचत हवस? ज्योति। हाँ। अरे सोचत हूँ, सोचत हूँ कि हमर चार दिन के मेलजोल में ये मोर अभागा मन जिंदगी भर के सपना सजो डरे हे। अउ काली दाऊ जी मन आही अउ ये हमर मया पीरित के बारे में जानही, त ये मोर सपना के का होही? का होही मोर सपना के? जीवन, काली अभी बाहर गे हे, फेर बाबूजी अभी आए तो नहीं हे ना? पानी रे पिए पियत भार रे। पानी रे पिए पियत भार रे, दोनों तानियन चूस पियत भार रे, मोला मोहि डारे, मोला मोहि डारे रात को, बोली वचन मन ला मोहि डारे, मोला मोहि डारे रात को, बोली वचन मन ला मोहि डारे, मोला मोहि डारे रात को, बोली वचन मन ला मोहि डारे। ज्योति। हाँ जीवन। अउ तोर कारण भैया जगह दीवाना हो गे हँव पगली। सच में ना जी? हाँ यार बाबू। ज्योति रे, ये रे मोर ज्योति, बन मोरे दिल के रानी, आ, बन मोरे दिल के रानी। ज्योति रे, ये रे मोर ज्योति, बन मोरे दिल के रानी, आ, बन मोरे दिल के रानी। रानी तोला प्यार दे, दिल मा तूफान दे, आँखी मा तूफान है, आ जा रे। ज्योति रे, ए रे मोर ज्योति, बन मोरे दिल के रानी, आ, बन मोरे दिल के रानी, आ, बन मोरे दिल के रानी। ज्योति। हाँ जीवन। अब दाऊ जी मन आने वाला हे। हाँ। अरे तैं ओकर बर खाना वगैरह बना के रखे रह, मैं साइड देख के आवत हँव यार। अइसे ना? हाँ। चल ठीक हे जीवन, मैं ओकर मन बर खाना बना के रहूँ, पर तैं जल्दी आ जाबे ना। ठीक हे ना ज्योति? बाय जीवन। बाय ज्योति। ज्योति के बाबू। का होगे, का होगे? ये देखा रे, पहुंच गे सियान, लेकिन लइका मन नजर में नइ आवत हवे। आरो तो नइ मिलत हे? नहीं, लइका मन के आरो नइ मिलत हवे। लगथे लइका मन अंदर दबो दिस लगत हे या। अंगना में कह रहा हूँ, मैं आवाज लगा के देखत हँव या। ले पता लगा के देख। ले देखत हँव बहिनी हो। ज्योति बेटी कर फोन लगा रे, देख ज्योति, हम दरवाजे ले पहुंचत हन अइसे करके। ज्योति बेटी मोर घर में गरम ताते ताता दोहिया, अंदर में जाके खाट में बैठवा। हाँ, जब ले तोर बेटी फोन ला सुने भौजी, आनी बानी के रांधे हे, मछरी, कुकरी, अंडा। फेर का करबे भौजी, तोर बेटी हा भात ला गिल्ला कर डरे हे। घर में जाहू, अब अइसे लोंदी बना बना खाहू ले जा। जा दे बहिनी, अंदर में जाके दरवाजा ला खोल के। हरे राम, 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 राम। जोहार ले। जोहार ले। अपने जमाए का छापा था। तुही राम राम कथा त जोहार ले। जोहार ले वाला। ए, ये ज्योति के बाबू। का होगे, का होगे वो? फाटे धाती में हम आ जाते मियाँ। अब बहती गंगा में बोहा जाते वो। दिमाग खराब तो नइ होथे? काय कइसे बही बुद्धि का गोठियात हस ओ? ज्योति के बाबू, हाँ? अंदर में गे मियाँ, माँ दरवाजा ला खोले वो। शंकर पार्वती साक्षात परगटिया। कहाँ गे रहे हो गा तुमन हा? भौजी के मइके गे रहे रे। ओकर मइके गे रहे हो नी? हाँ? का साग खा हो? जिमी कांदा तो रांधे रिहिसे। जिमी कांदा हरे जी सुस्ता हा। जिमी कांदा ला ओकरे सेती भौजी के मुंह खजवा। खजवा तो ही बाबू। ये गांव के मन सुन ले वो दाई हो, का कहाथे भौजी हा, इकर माई कुरिया ला फोड़ के भुई फोड़ शंकर पार्वती परगट होय कथे। मैं पहिली दर्शन करके आ जात हों, तहने ए गांव के मन हा एक एक ठन खोलहा वाले नारियल अउ एक एक ठन टूटहा वाले अगरबत्ती पकड़ के ना। हाँ, चल मैं दर्शन करके आ जात हों। हाँ, ये दे मंदिर में पहुंचे हों यार, घंटी ल बजान दे। हाँ, ठसा नहीं परत हे, घंटा ल मारथों। हाँ, अइसे। बोल शंकर मैया की, पार्वती भगवान की, करिया कुत्ता महाराज की। ओम जय करिया कुत्ता, स्वामी जय करिया कुत्ता, देवता धामी नहीं जानत, देवता धामी नहीं जानत, टांग उठा मुत्ता। ओम जय करिया कुत्ता। ओम गजाननम भूतनम शांताकारम देवेशम मौली धागा अरे सुखलाल। हाँ। पूजा पाठ तो ठीक करत हस बेटा। हाँ। लेकिन का खुशी में करत हस जी? का के खुशी? हाँ। तुंहर माई कुरिया में भुई फोर शंकर पार्वती पड़ गे। तोरो बाती छरियाथे का रे? भौजी कहात हे वइसने। ते मोर बात ला काला पाते भाई ज्योति के बाबू। बाहर में कस बाहर ले चिल्लात हस, अंदर में जा अपन नजर में देखबे ना, त ते जान। का बात हे साहब, सब बता दे तो बोला। दे, दे भैया, 50 रुपए दे दो। काबर? ओ यादव घर जाहूँ। तो यादव घर जा कइसे करबे? दूध लाहूँ, दूध। दूध ला कइसे करबे रे? दूध ला कइसे करहूँ? हाँ। तुंहर शंकर भगवान के रुकोहूँ नहीं। ए, वही दे ना। अरे, त दूध ला नहीं रुकोहूँ, त ताते तात का चोरहन ला रुकोहूँ। बोला बात ला साफ साफ बताओ तुम। ज्योति के बाबू, अइसे जाओ, देख। ये बड़ा शंकर पार्वती के दसो। मोर बताए के मत रिसिया, ये मोर नजर में देखे, अपन आँखी में देखे तो जाने सो। हर हर महादेव। हे बाबा भोलेनाथ, मैं तोर पांच ठन सावन सोमवारी उपास रेहेंव भोले बाबा। बने करे गरीब जान के दू झन टूरा टूरा लइका दे हत्ती। रक्षाबंधन के दिन टूरा मन रोथे, "पापा, बहिनी, बहिनी, बहिनी।" मोला टूरी लइका के आशा हे, मोला टूरी लइका दे देबे मैया। भगवान कसम, अंडा चढ़ाहूँ, अंडा। कोन हे भगवान में अंडा चढ़ाथे रे कथा? हम चढ़ात हन। अरे, दिनों दिन नारियल के रेट ह कतिक होवत हे। हाँ। कच्चा नारियल लेबे त 30 रुपया। अच्छा। सूखा नारियल लेबे त 35 रुपया। हाँ। अउ अंडा ला लेबे 7 रुपया। अच्छा। और ओतिक महंगा के चढ़ाए, हाँ। तेकर ले 7 रुपया के अंडा ल नी चढ़ाथों। जाओ डन चढ़ात रहो, जा। हाँ, जात हों। मोला काबर मारथे जी, पजाओ वहाँ दे टूरी टूरा ला। वाह, सुपर वजरवा। मैं कभू सपना में सोचत रहेंव, त मोर सन अइसन विश्वासघात करबे। अरे जी तालीम खाए, उही तालीम छत कर देस, वो रेस्टिंग के साथ निकल बाहर। अरे, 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 अरे। अरे, लौड़ी के चकचौड़ी भैया। अउ लौड़ी में बांधे फुंदरवा रे। फुंदरवा रे। अरे, दाऊ घर में सुहई बांधे ल जात हों। हाँ। अउ माता पिता के दुलरवा रे। तोर बा, हमर का देवारी हे रे। या, पउर साल के देवारी बारे हो दाऊ। हाँ। त ओ तो टूरी के सुहई बांधू। जबान, जबान। नहीं, नहीं, तुंहर गाय के सुहई बांधू कहिके। त तुंहर माई कुरिया में गोबर के हाथा देख माचे। त अतना बड़ घर में हाँ। तुम लोग को जगह नहीं दिखत होही ना? हाँ, हाँ। अइसे कर, ममा थम दबे। त वइसने नहीं कहते जी, रहा गोबर लान दे। का साग खाए भांची आज? हाँ। त एक चोता गोबर देखा भांची। हाँ, अइसे के लेबो देबो, देबो रे भैया मोर, दाऊ के तरवा में देबो। ते न मोर एड़ी के रिसला, तरवा मत जगा रे। मैं कहाँ चढ़ात हों? ओ मार सारे चोर हाला। हाँ दाऊ। जब तक घर में आ रहे, का बात बोले रहे हों? वो बात तो ले आदेश। बेटा जइसे रखे रहे हों तोला, नहीं जानत रहे हों, त जहर उगल देबे। नहीं दाऊ, आज ज्योति ला बहुत समझाएंव कि मैं तोर से प्यार नहीं कर सकूं करके। अरे ज्योति मानबे नहीं करिस, मोर कारण अपन जान दे बर गे रिहिस हे। यही स्थिति, अरे परिस्थिति ल देख के आज मैं ज्योति से प्यार करे हों, कोनो पाप नहीं करे हों दाऊ। प्यार, प्यार के मतलब जानथस? काला कहिथे प्यार, कइसन होथे प्यार? ए दिया। प्यार कहिथे साला, कते दिन करबे प्यार? महीना, 2 महीना, साल, 2 साल, अउ कते दिन ले करबे? जे दिन नहीं करते मैं। के नमक सिरा जाही, जे दिन एकर होंठ के लाली रिस जाही, तब कइसे करबे तेहा? हिरक के नहीं देखबे एला। कुकुर जइसे आँटी ला चूस के रेंग देबे। बोलथस प्यार करथों कहिके, अउ तोर जइसन सुपर हो जाता हूँ। चल निकल। अरे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। मुझे दीवाना, मुझे दीवाना, छोटे से श्याम कन्हैया। हो गया, हो गया, हो गया। अब होली हे रे। हाँ, पउर साल फागुन म आए रहेंव गा। हाँ। त घर में नहीं रहे, गुलाल लगा के बाँचे। हाँ, लगाबे ना। हाँ, त ओसने नहीं कहते, रहा गुलाल धरन दे। अरे हाँ, हाँ, अरे कांदा, तोरे कांदा हा बड़ा चुचुर हे। तें ना मोर जले में नमक मत छिड़क रे। का जले में नमक छिड़के त फुट फुट मुहिच ला मारथस यार। असल मरइया हस ना, तोर बाई ला मार। तोला काबर मारे गुरगुरा पानी का? मैं का गलती करे हों तेकर बाद? वाह, अउ वहाँ नवा नेवा नी बने। वाह। मट, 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 अपन मइके जा सट्ठी खाए ला। मारे मइके सट्ठी बारी नहीं जाबो, का तुम्हारे का जाबो का? वाह, सट्ठी खाए ला हमू मन जाथन भौजी। सट्ठी हा 2 दिन, 3 दिन में झर जाथे। उहाँ एक एक महीना ले उहाँ के सोंठ गुड़ बनात रहे। 1 महीना रहा चाहे 2 महीना रहा, त तोला का करे बर हवे? हाँ, त घर में वहाँ टूरी छोड़ दे हा, सुपरवाइजर ला छोड़ दे हा, ओमन लव मैरिज नहीं करही, का उढ़रिया मैरिज करही? बाबू, लइका के जनम ना दे हो बाबू, लइका के करार में नहीं दे भैया। ये ज्योति के माँ, कितने बार बार समझाएंव मैं, हाँ? लइका के शादी ल कर देबो, अउ बिहाव ल कर देबो। देखा दिस अपन रंग ला, ए चार समाज में हमर सर उठाए के कभी छोड़िस। दाजी। बड़का मन सिखात रहिस ना, मास्टरिन बनाहूँ, सिस्टरिन बनाहूँ, अत लइका जगा के रखे हस। पजा, पजा, अउ मार, अउ मार, अउ मार, अउ मार। ए दाई, ए दाई, ओ, हाय। ए, दाऊ, कर। तोर ससुराल ले कुकुर मांस खाता हस। त घुरघुरहा गतर के तोर बाई हा मोरे असन फुंदरा वाले चड्डा पहिनथे। तेहा काबर बीच में आबो रे? अरे त तोला अतिक चिन्हारी नइ हे, कते माई लोगन, कते पुरुष होथे हा। अरे हाथ ला धर ले हाथ, अतिक में ते नी जान सके जी। अरे महिला मन के हाथ ला छीबे त मुलायम लगथे, पुरुष मन के हाथ ला छीबे त कड़ा लगथे। अतिक में नी जाने घुरघुरा, बाहुबली कस हाथ अभी बॉडी बना हस, अभी तोर बाई ला मारतेस, टाँय, टाँय, टाँय। भौजी पीरा के मारे, काँय, काँय, काँय कर दिस। ये दई, मर गे बहिनी, मर गे यार। अउ करहा मार दिस का वो? यार, एकर घर में आए बाबू, 27-28 साल हो गे बाबू, लेकिन आज तक से कभू हाथ नहीं उठा नहीं उठा रहिस वो। आज ये टूरी के कारण बार बार टपरा बजाए कस बजावत हे बजावत हे भौजी। भौजी। हाँ बाबू। मैं हा कोई माई लोगन रतेंव ना। कइसे करतेस वो? मोर आदमी घर में सुते रतिस नहीं। हाँ। ओकर मुड़ी में सील लोढ़ा ल पटक देतेंव। तोला कहीं जाके बाबू कइसे गोठियाथस या? कइसे करबे भौजी? मोर कर एक ठन दवा हवे वो। आई का दवा वो? एक काम करते हैं। हाँ। ये दे, दे, अंडा के ढरकल पी। तोला कहीं लागे बाबू? कइसे लागथे वो? ये दई। एको कन आराम नहीं होइस वो। करा मार आराम होई बाबू, मारिस हे मार मुटुर मुटुर देखत हस, छोड़ात नहीं हस। महू ला मारिस वो। हमार बा जरे बाबू नमक ला छिड़कत हस बाबू। भौजी, हाँ। एक काम कर, एक ठन अउ दवा हे वो। आई का दवा या? मार रग रग ले झंडू बाम ले चुपर। ये दे बाबू लगा दे भैया। कइसे लागत हे? ए जनावत का, कइसे लागत हे? ए जनावत का, कइसे लागत हे? ए जनावत का, कइसे लागत हे? अब जनात हे रे। हाँ, नुनछुर लागिस ना। वाह, ओ टूरी, तोर का तोर बाप, बाबा का, जैसे बात ऐसे मारा था, ए, अंदर में घुस ले, ये दे निकल, खटिया रेंगा तो, मुर्दा रेंगा तो, ना तो। माँ, मैं तो सपना में सोचे ज्योति, एक झन बेटी ऐसे करके सीना चौड़ा करके रख ले, काला पढ़े कॉलेज, दू पैसा के तोला। माँ, जितना मारना हे मार मार, पर मैं जीवा ला नहीं छोड़। ज्योति, जबान संभाल के बात कर ज्योति। इतना मैं संस्कार दे रहेंव ज्योति, छोटे अउ बड़े के तोला लिहाज नहीं हे। आज दू कौड़ी के सुपर बाजार ते छोए सको माँ कहिके कहाथस, आज ये माँ ल ते भुला गे ज्योति। जेन माँ अपन कोख में तोला 9 महीना में बोहे ज्योति, आज पैदा करके आज ये दुनिया ये संसार तोला देखाए, आज ये माँ ल ते भुला गेस। अउ वो दू कौड़ी के सुपर बाजार ते छोड़ नहीं सकों माँ कहिके कहाथस, तोर जइसे रे गदना, जिही दिन पैदा होएस, उही दिन मुरकेट के धरती में गड़िया दे। आज ये दिन ले देखे बर नहीं पड़तिस दुश्मन, वो ओकर से तो बेहतर बेऔलाद हे। ते मोर नजर से दूर। प्यार करे हस, मत छोड़बे बेटी, अभी तोर कका जिंदा हे। बस्तर के तोर बर कट्टर वाले बैगा धरबो, बैगा। बैगा दादा, तू तुआरे रहा बानी का? मुठा भर में आस तू कोई दुबा दे दिया, भांटा मुरकेट से मुरकेट होते बेटा, अउ झांक के देखत हस। माँ, ते कुछ भी कर ले माँ, चाहे ते मोर जान ले ले माँ, पर मैं जीवा ला नहीं छोड़ूं। अपन माँ से कइसन बात करना चाहिए, अभी तक कोई मर्यादा नहीं सीखे। काम बड़े कॉलेज, दू पैसे के नहीं हे नॉलेज। तोला पता हे बेटी, जब घर में कोई वारिस, कोई लइका नहीं रिहिसे, तब का करेन त माँ सन जगह जगह मंदिर मस्जिद में गेन, तब जाके घर में कोई लक्ष्मी पैदा होइस। हर माँ बाप के सपना होथे कि लइका माँ बाप के नाम रोशन करही, चार समाज के नाम रोशन करही। पर आज ते हा ये चार समाज में हमर सर उठाए के मर छोड़े। कहीं दिन दिखाई पैदा करे हन, तोर जइसे लइका ला तो। अउ सन्ना हो नन्ना, मो नन्ना हो ललना। हे दाई वो, हे दाई वो, हे दाई वो, हे बाबा, हे काका, हे हरिराम, हे प्रभु, हे प्रभु। हे न बार बार, मोर जले में न बा, मोर झगड़े। क्या कुत्ता टाइप के मारथस यार दाऊ? अइसने मार खाबे ते। अइसने मार खाबे करत हस, ते ह बने करत हस। गांव के सियानी करत हे, हौसला ही हे। ए, जबान संभाल रे। जबान संभाल करत हे, वही दे। तोर घर में घटना घटत हे ला, अब भी जात हों चार झन सियान मन ला बताहूं। धमकी देथस मोला। जी। अरे जा, जा, जा। अरे अब भी सियान मन ला धर के लावत हों, अरे ते देखत जा रह। अरे देख। देख तो टुरा कहाँ जाथे हो? ये जा, जा, जा। कहाँ जात हस हो? कइसे? कहाँ जात हस ते तरा बरा? ले ना उठ ना। कइसे मारवा खसवाहा कुकुर के सही सेपा, सेपा। दूधवा बानी के। अइसने धर के उठाथे त बने लागथे। वाह, मोरवा संफा लेवात हव का? तो का संफा लेबो? ते कहाँ जात हस या? मैं हमर गांव सियान मन कर जावत हों। ये गांव के चार झन सियान मन ते बलावा जात हस बाबू। हाँ। 15 सालों के घर में नौकरी करत हस बाबू। हाँ। लेकिन ए घर के नमक तोला नहीं लगिस या? वाह, त वहाँ नमक के धमकी देवत हस। काली जुआर तुंहर खेत ले वइसले आएंव, एक बटकी बासी दे भौजी केहेंव, अब बासी में एक चुटकी नमक डार देबे ओ केहेंव, त नमक ला नी डारतिस ओ, एक मुठा वहाँ दे यूरिया ल डाल दे रिहिस। ठीक बोला, होश नहीं हे बाबू, नमक का यूरिया में नहीं जाने, हाँ? खाद पतरी में छेद करे बर तोला बता दिया। वाह, खाद पतरी में मोला छेद करत हे कहत हस, जे छेद करत हे सुपरवाइजर हा, तेला माई कुरिया म खुसे रथस। अब मोला वो छेद करत हे कहत हस। जबान संभाल के बात कर बाबू ते, हाँ? हाँ, मोटर रही कही कहत होबे। काला? वही दे, सुपरवाइजर अउ तोर बेटी के खदर बसर होगे। जबान संभाल के बात कर बाबू। लइका के जनम ला दे हन बाबू। लइका के करम ला हमन नहीं लिखे हन। हाँ, त महूं नी डरांव। काला? अभी गांव के पटेल मन ला दू चार झन धर के लात हंव। चार झन के सियान के मोला थाम के मोर पोसे कुत्ता मोला भूंक देथे, हाँ? अरे, चाहे तो 17 देखे हो या? मेरे गांव के नौजवान साथियों, चलो दाऊ घर बैठक में जाना है। ए, महिला मन घले जाबो नो, दाई। चलो अगुवाओ। बाबा, जा। बैठक हे, दाऊ घर पिए खाए के व्यवस्था हे, चल। सही में चल दिस का? ये दे का मार नानचुन बात ला मार कही दे बाबू। मार गली खोर बर चिल्लात गोठियात मार रेंगत हंव बाबू। ए ये बाबू। या, चिल्लाथे का हो? अरे या, या, या। या, हमर देवी नवागांव के सियान मन के बारे में सुनिस हे, तन भौजी के बैटरी फस ले होगे। ये दे का मार नानचुन बात ला मार कही दे बाबू। मारवा मुंह फुलो के मारवा। पुस ले रे का सत्या। प्यार से बुलाथे भौजी यार, का हो गे? बाबू। हाँ। ये दे का नानचुन बात ला तुमला कही दे बाबू। हाँ, हाँ। मार गली खोर बर चिल्लात गोठियात तुम रेंगथो बाबू। हाँ वो। इसलिए बात ह अच्छा लगथे बाबू? नहीं लागे भौजी। बाबू। हाँ। ये घर के बात हरे बाबू। हाँ। ये घर के बात ला ते कहाँ बाहर में उछाले बर जावत हवस या? हाँ। बाबू, तोर लोग लइका मन मोर ए गा, अउ मोर लइका मन तोर ए बाबू। अच्छा, मने मोर लइका हा तोर हरे। हाँ। तोर लइका हा मोर हरे। हाँ बाबू। अउ ते मैं हंव। तोला कहीं लागथे, कहीं लागे का तुम्हें, हाँ? कैसे? अगर समझबे तब की बात बाबू। अच्छा, समझबे ते कथस वो। हाँ बाबू। हाँ। ये घर के बात ला ते कहाँ बाहर में उछाले बर जावत हस या? हाँ। ये बात ला कोनो गांव वाले मन नहीं जानथे बाबू। नहीं जाने। ये बात ला केवल ते बस जानत हवस या। हाँ, हाँ। बाबू मोर एक ठन सलाह रहिस हवे। बता ना भौजी। अगर मान जाते बहुत अच्छा बनतिस बाबू। हाँ, हाँ। मैं तो 10,000 रुपया दे बर तैयार या। 10,000? हाँ। तुम्हर घर के धन दौलत कतिक चाबेल कुदात हे, ला दे पटका म कुढ़ो। बाबू, पर तो 10,000 रुपया दे बर देहूं बाबू, मोरो एक शर्त हवे या। का वो? ये तो जबान के बात ना। हाँ। एक रखी बात तो ओकर नहीं जाना चाहिए। नहीं जाए। नहीं कहते जानत हस ना मैं कोन आंव या तेला। वाह, मैं तोला नहीं जानूं भौजी, ते तो हमर देवी नवागांव के जाने माने एक नंबर के डायन अस वो। हाँ। ये तो जबान के बात मोर कान तक से आवाज नहीं आना चाहिए बाबू। हाँ। अउ रहा सवाल ते पैसा बा टेंशन झन लिया। हाँ, हाँ, हाँ। जैसे पहाही बड़े सुबह ना, हाँ। बिल्कुल 10,000 रुपया तोर घरे पहुंच जाही बाबू। ईमानदारी से पहुंचा देबे। हाँ बाबू। हाँ। चल काम बूता में लग जा। हाँ, हाँ। काम बूता में हो। ले ठीक है भौजी, हाँ, हाँ। ये दे गा, ये मन हरे हमर गांव के दाऊ सियान। का कहाथे भौजी मोला, बाबू, हमर घर में जो भी घटना घटे हे, ये बात ला ते एके झन जानत हस, ये गांव के कोई दूसर व्यक्ति ल पता नहीं कहिके भौजी ह मोला 10,000 रुपया घूस थमात हे। कल चल के गांव के सियान मन जान पारही, वहर साले दोबला सुखलाल, दाऊ घर का का घटना घटिस, वो केस ला हमर तक नहीं लास ते हा, अउ ओकर का घूस लेके गांव ले फरार हो गेस कहिके मोला मारपीट के बाहर निकाल दिही भैया। ऐसे काम नहीं करो संगवारी। सबले पहले हमर गांव के पटेल भैया कर जाथों, दाऊ घर का का घटना घटिस, वो सब बात पटेल भैया ल बताहूं। अब चलना चाहिए। अब तो तोला दाऊ ए दे रहल ले, ए बैठक म मजा बताहूं, अब तो तोला दाऊ रहल ले, ए बैठक म मजा बताहूं, अब तो तोला दाऊ रहल ले, ए बैठक म मजा बताहूं, अब तो तोला दाऊ रहल ले, ए बैठक म मजा बताहूं। ये दे पटेल आ गे गा, बहिरी चिल्ला लेथों। ये पटेल भैया घर में का गा? अगा ये पटेल, आ कीड़ा ढकेल। ए पटेल। अरे कनौजी। हो, कनौजी कथे। मैं हाड़ी परइया हों या, खुसर जा। या, पाँव परत हों गा। खुश रहा, खुश रहा। हो, झार चिल्ला जी बुताई तुहर घाबे ते। तोला पूछथों बाबू। हाँ। एक तो कभी कभार मोर मोहल्ला मोर गली में पहुंचथस। हाँ। जब भी आवाज मारथस, बाहर से आवाज मारथस ते हैं। तो कैसे करते हो? डायरेक्ट अंदर डहा नहीं आते जी। अंदर डहा? तो? तो तुमन अंदर में का करत हो, का नहीं? हाँ। कैसे हुरहा खुसर जा वैसे? गधा, काय करबे ते जयंती मानत हन। हाँ। ठंडा लगत कि काकी बार के दे तापत हन रे। हाँ, ठंडा थावे जी। अच्छा ये बता। हाँ। कैसे आना होथे, कैसे आथस? आधा रेंगत आधा भागत आवत हों। गधा, कोई काम रथे ते तो दौड़े के लिए काम रथे, दौड़त आथे। हाँ, हाँ। रेंगे के लिए काम रथे, रेंगत आथे रे भाई। हाँ, का? का काम से आथस, जैसे कहे ना है। अच्छा, काम ये हरे गा। हाँ। हमर गांव के दाऊ अउ भौजी गा। कैसे हो गे रे? या, जब भी ते समझथस उल्टे पुल्टे है। हुरहा डर्राय के लिए सियान मन के बारे में बताबे त नहीं डर्राबे जी। अरे डर्राय वाला बात नो है पटेल। हाँ। हमर गांव के दाऊ अउ भौजी। अच्छा। ये मन गे रिहिस अपन ससुरार सट्ठी खाए ला। अच्छा, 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 अच्छा। उहाँ ले एक ब्लेडर मउहा दारू धर के लाए हे। अच्छा। अउ एक ठन देसी वाले मुर्गा। हाँ। जा रे देवी नवागांव के मेन मेन सियान मन ला बला के लाबे। हाँ। पार्टी जमाबो किहिस गा। हमर गांव के दाऊ। दाऊ ह किहिस। हमर गांव के दाऊ कहात लागे एक नंबर के कंजूस। कंजूस तो हे। आज हमर मन बर कदर हल खाए पिए के व्यवस्था जमा दिस हो। चली भाई। सुनत हस बाबू? हाँ। कहे रहे हमर गांव के दाऊ सुरता करके बलाए कहत हस। हाँ, हाँ। बसरते बात एक ठन हे। कते गा? जानत हस आजकल मैं अइसन चीज में ज्यादा ध्यान नहीं देंव। हाँ, सूट घला निकले तोरा तो। साहू जी जोर मारथे। हाँ, हाँ। अब एके झन कइसे अलकरहा जहूं मैं, हाँ। हाँ, हाँ, सही हे। साहू जी ल बला के ला। हाँ। संग निकलबो तहन। हाँ, हाँ, हाँ। ये कहाँ जी, साहू जी? कोन रे? हाँ, हाँ, मैं हरों। अरे वाह। अंगेठा तापत हस का जी? है गे रे भैया। जय राम, जय राम, जय राम। कते अइसने बोलथे जय राम कहिके? वाह, हमर गांव के मन तो अइसने कथन जी। अरे जय राम ऐसे बोलना चाहिए। अच्छा, जय राम। जय राम, जय राम। ये दे, पटेल आहे, पटेल ला हो। नमस्कार गा पटेल साहब। नमस्कार, नमस्कार साहू जी। कहाँ जात हो गा? कहाँ जाबे, दे टूरा बलाय ला हे। हाँ। इकर यहाँ दाऊ गा। अच्छा, अच्छा। खाए पिए के फुल व्यवस्था रखे कथे घर में। कइसे करबो बता? अब बात अइसे गा पटेल साहब। हाँ। गांव के सियान ह बलात हे। जी। त हमरो जाना फर्ज बनथे भाई। बिल्कुल भाई। फेर एक ठन बात हे गा। का? ए टूरा के बात कभू जिंदगी में पतियाए के लइक नहीं रहा। मजा के हे ता जनम के हे। यार झूठे लबारी वाले ताय गा। तो? झूठ लबारी? त ये गांव के सियान मन तो जानत हो का जी? काला रे? मैं जिंदगी में सच नहीं बोलों, हाँ, हाँ, त झूठ बोल के का करहूँ यार? हाँ, वो बात ला जानत हस रे साले दो। हाँ, हाँ, हाँ। त एक काम करथों पटेल। कइसे? वो चकना डिस्पोजल सब लाय ल पड़ही पिए खाए बर। बिना लाए कइसे बनही त? हाँ, अउ वो सुन ले गा, दाऊ घा मुर्गा चुरत हे। हाँ। माँ टंगड़ी ला अइसे चुचरबे ते हे। वाह, वाह रे। अउ तोर बर गा? मोर का लागथे तेला ते जानत हस। हाँ, उबले अंडा वाला हरे पटेल हा। बस, हो गे। ए दुकान वाले भैया, ए दुकान वाले, 13 अंडा देबे, 13 अंडा। ले निकलो, मैं आत हों गा। हम निकलत हन। हाँ। पिछलग्गा पहुँचते हैं। हाँ, हाँ, ले आत हों। चल गा, साहू जी। चल गा, चल गा, चल गा। साहू जी। हाँ। दाऊ जी कर घर कर आके तो खड़े हो हन। घर में कोई झन आदमी हावे कि नहीं, आरो तक नहीं मिले गा। कोन जनी गा? एक काम करो ना, आवाज मार के देखो आप। बिल्कुल आवाज मार के देखो। लगाओ, लगाओ। कहाँ जी, दाऊ जी? कोन हो जी? अरे हमन तोन गा। अच्छा, राम राम महोदय जी। राम राम, राम राम। राम राम सर जी। जय सिया राम, जय सिया राम। महोदय जी। हाँ। रामायण में तो मुलाकात होत रथे भाई। जी। लेकिन आज का खुशी मना होइस भाई? कइसे अलकरहा गोठियाथो दाऊ? अरे खबर आप भेजवाओ अपन चरवाहा के पास में। खबर भेजवा हो। अरे वो सुखलाल हमर मन घारी से। चलो गा सियान हो। दाऊ जी दवइन अपन गांव मइके ससुराल ले घूम के आए हे। तुहर मन बर खाए पिए के व्यवस्था रखे हे। चलो बलात किताब के घरे दे पहुंचत हन भाई। महोदय जी, हाँ। ए विषय के बारे में तो मोला जरा भी जानकारी नहीं भाई। अच्छा, अच्छा। हो सकथे ज्योति के माँ ला जानकारी होही। हाँ। मैं पता लगा के देखथों भाई। पता लगा लेव आप। ये ज्योति के माँ। ए, का बात हे गा? यहाँ ते बड़े बड़े सियान मन आए हो। सियान मन आए हवे? हो। त तुमन बुला हो तब आहो दाई। मने तहूँ नहीं बुला हसो। मोला एकर बारे में तो जानकारी नहीं हे। तो सुखलाल टूरा तो गे रिहिस कथे बुलाए बर। नौकर बाबू हा? हाँ। ले का होइस सियान? काबर आए हे अउ काबर बुला के लाने हे? सियान मन कने जाके पता लगा के देखत हँव। ले पता लगा के देख। अई पाँव परत हँव सियान। खुश रहो, खुश रहो। अई पाँव परत हँव सियान। खुश रहो भाई, खुश रहो। अई का बात हे, कइसन बात हे, काबर आए हो सियान? कइसे अलकरहा गोठियात हव? मैं बने गोठियात हँव। अरे भाई, तुहरे घर वो नौकर टूरा हमला बला के लाए हे। चलो गा सियान हो, सियान घर बलात हे कहिके। नौकर बाबू बुलाए बर गइस हे? वही तो गे रिहिस रे भाई। पर नौकर बाबू का मैं कुछु कहीं राम राम कहीं भजे नहीं हों सियान। हाँ। अउ नौकर बाबू तुमला कइसे बता दिस होही? नौकर बाबू ला बुला लेव अउ नौकर बाबू से पता ला लगा लेव सियान। ले देखे गा पटेल, जेन बात ला बोले वहीच बात आगे आघू में। सामने में आवत हे का? हव ना। एक काम कर यार। कइसे? वो बेवकूफ ला आवाज मार के देख कहाँ हे। चिल्लाथों मैं हर। कहाँ रे सुखलाल? हव। ए सुखलाल। जय गणेश, जय गणेश, जय गणेश दउआ। 160 में आधी मिले, 80 में पौआ। एक दंत दयावंत चार भुजाधारी, एक दंत दयावंत चार भुजाधारी। इंग्लिश के तैयार हे डिस्पोजल में ढारी। हाँ, काकरो घर लाके अइसने फंसाथस, तोला बने लागथे रे? मार डारा। हव, तोर आए के लेट हो गे। हाँ। निषाद भैया मन हमर मन बर व्यवस्था जमा रिहिन हे। हाँ, हाँ। साहू मैं निपट गे हन। हाँ। तोर अउ तोर दाऊ जी के बाँचे हे। अच्छा। तेला धर ले। हाँ। एदे नदिया डहर ले जमा कहूँ जाव दोनों ये झन। चल गा, दाऊ। कहाँ जाबो रे? कहाँ जाबो? हाँ। तो तें हाथ भेजे रहे का जी? अरे कहाँ भेजे रहे हो, तेला बता। जा रे गांव के मेन मेन सियान मन ला बला के लाबे, मोर टूरी बिगड़ गे तेकर खुशी में पीबो खाबो कहि। तो दिमाग तो जगह में हे रे, अइसने बात में बोले हूँ मैं। अरे। हाँ। ते सियान घला के काबर फदीता करवात हस बे? अरे का बात हे, साफ साफ बोल। अरे मैं सच्चाई बात ला बताहूँ ना, हाँ। तब तू मन ह जानहू। का बात हे? अब ये गांव में जतिक बैठक में महिला पुरुष आए हे, आए हे। यहू मन जानही। अरे सबो झन जानबो। बात ह 2 दिन पहिली के हरे। कइसन? दाऊ जी अउ इकर भौजी। हाँ। ये मन गे रिहिस अपन ससुरार, वहाँ सट्ठी खाए ला। अच्छा, अच्छा। मोला समझा के गे रिहिस हे। हाँ। खेत खड्डा जाबे रे, रखवारी करबे कहिके। अच्छा। अब मोर ले पहिली चल दे रहा हे, ओढ़ा टूरी अउ टूरा। अरे। वहाँ उकर मन के वहाँ चलत रहा रे भैया। का हरे? हाय हाय कांटा गड़ गे। हे, सियान मन से मजाक करथस? वाह, वो टूरी अउ टूरा के प्यार हो गे, मोहब्बत हो गे, इश्क हो गे। ए बात हरे। ए बात हरे जी। देखे गा पटेल। हाँ जी। कहात लगे हमर गांव कतेक बड़े सियान। जी। इंकर खुद के घर में अतेक बड़े घटना घट गए हे। हाँ, हाँ, हाँ। ना आज तक ले कोनो ल बताए के काबिल नहीं समझिस भाई, ले तो बता। कैसे दाऊ जी, आज आपके घर में इतना बड़े घटना घट गए हे, न तो आप अभी तक से गांव के सियान मन ल बताए हो, न समाज के सियान के पास खबर करे हो भाई। महोदय जी। जी। आज बात चार समाज में आ गए हे, हाँ। चार झन के बीच में आ गए हे, हाँ, हाँ। तो नियम नीति तो सब बराबर हे भाई। बराबर हे। जैसे सब बनात आथन, हाँ। ओसने मोरो बना दे भाई। लेकिन आप ला मैं पूछथों, यहाँ जतिक बड़े बात जेकर बारे में समाज ला, गांव वाले सब ला जानकारी मिल गई। बिल्कुल, बिल्कुल। आप सियान होकर के ये बात ला छुपाए के प्रयास करत हो, आप ला शोभा देथे हे? महोदय जी, हाँ। एक बाप होने के नाते घर के मान सम्मान, मान मर्यादा में दाग जिन लगही कहिके नहीं बता पाए भाई। अउ एक ठन अउ बात हे गा पटेल। का हे रे? इकर गा भौजी मोर सन आपसी मिले रहिसे। अच्छा। अउ किहिसे, बाबू, हमर घर में जो भी घटना घटे हे, ए बात ल ते एके झन जानत हस, ए गांव के कोई सियान मन ल मत बताबे कहिके भौजी ह मोला 10,000 रुपया घूस दे हे। केस ल दबाए बर रे? केस ल दबाए बर जी। ले तो ये दूसरा घटना भाई। कैसे दाऊ जी, आप भी हमर गांव के सियान के साथे साथ हमर समाज के भी बहुत बड़े सियान हरो। समय पड़थे समाज के बीच में उठना बैठना आपके भी चलत रथे। के जगह काम ले इसने पैसा ले लेके निपटाथो कथो भाई। महोदय जी, जी। हो सकथे ज्योति के वहां से भूल हो गिस होही। हाँ। एक दंड दे बर तैयार हूँ भाई। देखो, जे जगह में लगही बिल्कुल आप ला पटाए चला पड़ही। बिल्कुल भाई। कैसे गा? बिल्कुल, बिल्कुल, हाँ। तो अरे, हाँ। एक काम कर तो। हाँ, हाँ। वो लइका मन बला के ला, कहाँ हे, तब समझ पड़ही बात हे। ए, कहाँ जी, सुपरवाइजर? ए, भागा इसका डामर चिपकैया हो। कहाँ? अरे, का हे काका? या, चल। तो पेशी हे, पेशी। वाह, अरे मैं कहीं गलती नहीं कर, मोर का पेशी हे गा? वाह, टूरी मन के पेशी ल नी जानत बाबू, अस पेशी रेंगबे, अस पेशी रेंगबे, तोर हनी सिंह चुंदी नी बाँची। अरे यार, तो मैं कहीं गलती से नहीं करे हूँ काका। लघ्यान भुला जाथस यार। फेर ऐसे काला बोलथस यार? दाऊ गा खेडन वाले। अरे का चीज गा? छम छम बाजे, भारी चले खेडा तू, चकलक पकलक फक फक फिक। ये मन कोन हरे जगह? पूछ ना, अच्छा बताथे। हमला पूछत जी, हमन कोलिहा पीला तान रे। उदे। तोर आँखी नी दिखे, गाँव के सियान मन नी चिन्हस अंधरा। पाँव परत हों सियान हो। खुश रहो, खुश रहो। खुश रह बाबू, खुश रह, खुश रह, खुश रह। कस रे सुपरवाइजर बाबू। हाँ सियान हो। का बात सुने बर मिलथे हमला? ये सुकलाल कका बोलत हे, वो बात सही हे सियान हो। तोला पूछथों बाबू, आज हमर गांव में दर दर के ठोकर खात घूमत फिरत भटकत पहुंचेस, कोनो आदमी एक गिलास पानी पी ले कहिके पूछिस तोला? नहीं सियान हो। चल भाई, गरीब आदमी कहाँ दर दर के ठोकर खात रही, कहाँ घूमत रही फिरत रही, ए समझ के सियान अपन घर में तोला जगह देच परिस। आज सियान के कोनो मान मर्यादा रखे ते हैं? नहीं सियान हो। हाँ। पर ज्योति ला बहुत समझाए हूँ, हाँ। कि मैं तोर से प्यार नहीं कर सकूं करके। हाँ, हाँ। अरे वो मानबे नहीं करिस, मोर कारण अपन जान दे बर गे रिहिसे। अच्छा। यही स्थिति परिस्थिति देख के आज मैं ओकर से प्यार कर बैठे हूँ। हाँ। अब बोल मैं जीवन भर नहीं छोड़ सकूं। अरे प्रेम करने वाला सबसे पहले तोला सोचना चाहिए, समझना चाहिए। कहत लागे दाऊ जी, क्षेत्र भर के आदमी जानथे मानथे, मान सम्मान करथे सियान के। चलो भाई, कहाँ दर दर के ठोकर खात रही, भटकत रही, ए सोच समझ के सियान अपन घर में जगह देच परिस। सियान के कोनो मान मर्यादा रखे ते हैं? नहीं सियान हो। हाँ। पर एक बात ज्योति ला पूछ के देख लेव सियान हो। अरे सुकलाल। हाँ गा। ए ज्योति ज्योति कथे, बलात रह ज्योति रे। हाँ। ए बेटी ज्योति। हाँ कका। आ ये कोती। पाँव परत कका। खुश रहो, खुश रहो। पाँव परत कका। खुश रहो भाई, खुश रहो। यही लइका हरे दाऊ जी। अच्छा। हाँ, हाँ, इही टूरी हरे, इही हा। देख ना बने, देख ना गा। अरे देख ना बने जी, अरे देख ना बने। भाई परन। ए दाई। कर देथे आदमी। आथन देख डरेन समझ गेन, त झपा परन का जी। त मैं ह तुमला गलत बोले हों जी? अरे त मैं ह बतात हों, इही हरे गा दाऊ जी के लइका, वहाँ रायपुर में पढ़े। हैं? नानपन के रायपुर में टंगा रिहिसे, वो दे तहूँ केहे तन महूँ केहेंव, वो दे टूरी हरे देखो अइसे कहिके। त तेह काबर झोझा झपात होबे मोर ऊपर? नहीं त ते मोला धक्का मारबे करा। अरे त वही बात ल बतात हों रे। वही बात ल बतात हों, मोला पट ले वहाँ धक्का मारत हे भाई। ते अपन ह खुद झपात हस मोर ऊपर। त ते मोला अंगरी देखाबे जी। वाह, ले देखे कहाँ बात ल घुमात हे अब। वाह रे वाह रे। बीच समाज में तो बैठक सकेले हों, त ते मोला अंगरी देखाबे। अरे बात के लाइन में से निकल गे त कइसे? बात के लाइन में निकलत हे, तोर अंगरी देखे में बड़े बड़े रखिया तू म सर गे, मैं का चीज हों साले ह? तहूँ सरी जाबे, मरी जाहूँ का? सरी, मोला तो ना ये आदमी ल देखेच ल नहीं भाय। महूँ ला ना, अइसने तोर थोथना ल देखेच ल नहीं भाय, बतात हों। अइसने बोलथे बैठक में। हाँ। हाँ, लेकर गुहू ल देख लेते हैं, फेर एकर मुहूँ ल मत देखते हो। वाह रे वाह रे नालायक, अच्छा गोठियात हों का? अब तोर बारे में बोलहूँ नहीं, तोर बुरा लगही अब। का जानथस बे? सही सही बता। का जानथस मोर बारे में? सही सही बता ते हा। काला? तेली होके बधिया ल कइसे खाथस? कब देखस बे बधिया खात मोला? ऑनलाइन के जमाना हे। वाह रे, वाह रे नालायक, जइसन के जोग नहीं तइसन भोग लगात हस। अच्छा गोठियाथों कहात हवे। अच्छा गोठियाथों का? मोला बहुत धक्का मारत हे। देख, कहाँ कइसन गोठ ला गोठियाना हे, जरा भी अनुभव नहीं हे भाई लइका ला। एक काम करथन ना भाई। हाँ। हमला बला कोन ला हे? इही ला हे। एकरे मालिक घर के बात हे। बिल्कुल, बिल्कुल। अतिक चुटुर चुटुर मारत हे। हाँ। सियान मन ला बला के 5 पइसा के मर्यादा नहीं करत हे। इज्जत करत हे का? वो अपन मालिक घर के फैसला करत रहे। चल अपन घर चल, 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 कोई मतलब नहीं हे। चल, हाँ। कहाँ जात हो जी? अरे जाबो, कहाँ जाबो? चलो शोले खावे तेला मारहू। त कइसे हमला पियई खवई समझत हे रे? चलो ना, एक कन में भड़क गे यार, अब निकलत हो घर ले तुमन ह। अरे सियान मन ला बलास बाबू, कम से कम मर्यादा करना सीख। अरे बने तो महूँ गोठियात रही थी, जइसने पाए तइसने बोलत हस। जा रे, तोर मालिक घर के बात हे, फैसला कर ले भैया। फैसला कर डारते हैं। हमन जात हन। मैं कइसे के जा गोठियाहूँ जी, कइसे करथो? चलो दादा, ऊपर फैसला कर देना भाई, भड़क जाथो यार। वाह। ले, क्षमा कर दे। आगे नहीं अपन लाइन में। मैं नहीं बोल, बैठक में अब आज के बाद मैं बोलबे नहीं करों यार, चुप्पे रहूं। तहूँ ल बोले के जगह मिलही गा, हाँ। लेकिन समय के जगह के इंतजार करबे तब। ले ठीक हे, ओकर फैसला कर देव दादा, नी गोठियाव अब। ए पटेल महोदय। जी। ले ना भाई, का गोठ हे कन टूरी ल पूछ ले, फरिया के का बात हे तेला, ले तो। देखो, मैं बात ला रखे के प्रयास करत हूँ। बिल्कुल, बिल्कुल। है नहीं? हाँ। ज्योति। हाँ कका। का बात सुने बर मिलथे बेटी? जीवन कहात हे सही बात हे कका। त कइसन बात हरे, का हरे? एदे हमर गांव के समाज परिवार सबो झन बइठे हे, बात ला बने ढंग से फरिया के बता, ताकि सबो झन ला समझ आ जाना चाहिए। कका, हाँ। मैं जीवन से प्यार करथों कका। तोला पूछथों बेटी, आज हर माँ बाप के सपना होथे ज्योति, अपन लोग लइका ल बढ़िया पढ़ातेन लिखातेन, ताकि आगे चल के घर के नाम, कुल के नाम, समाज के नाम, गांव के नाम, बिल्कुल। यहाँ तक से देश के नाम ला बढ़िया चलातिस कि सोचथे बेटी। आज तो बढ़िया तोर माँ बाप के नाम ला चलाथस ज्योति। अब गलती तो कर डरेन कका। ज्योति। हाँ कका। कथे ना बेटी, गलती नादानी में बड़े बड़े से गलती हो जाथे। तुमन तो आज के लइका हरो, सियान मन के बात ला समझबो कहू, सियान मन के बात ला मानबो कहू, तुहर मन के भविष्य बनाए के प्रयास करे जाही बेटी। ऐसे का बात हे कका? सुनत हस ज्योति, अभी में तुहर मन के भविष्य कहीं बिगड़े नहीं हे। सुपरवाइजर बाबू सन तुमन अलग अलग हो जाओ, जैसे भी बढ़ी समाज बिल्कुल तुहर मन के भविष्य बनाए के प्रयास करही। कैसे गा? बिल्कुल भाई, बिल्कुल, बिल्कुल, हाँ। कका, हाँ। हमला अलग अलग मत करो गा। हाँ, हाँ। अगर अलग करो ना, तो कहीं जाके अपन जान दे देबो कका। वाह रे मरैया हो, प्रेम करैया हो, तोला पूछथों ज्योति, आज तोरे जैसे हमर गांव में कतको झन नोनी बाबू मन पढ़े लिखे शिक्षित बइठे हावे, अइसने कहूँ डाले घूमत फिरत परदेसी मुसाफिर हमर गांव में पहुंचत जाही, तोरे जैसे मन के संगवारी बनात जाही, तब हमर गांव के, हमर समाज के का स्थिति रही, बता भला? कका, हाँ। ये काम हमन करेन ते करेन गा। हाँ, हाँ। ये बइठे मोर बहिनी मन काबर ऐसे करही कका? देख शीतला, ते लगात हस, आज पढ़े लिखे शिक्षित लइका हरस, सियान घर के लइका हरस, लड़की के जात होथस बेटी, आज अइसन काम ल करे बर जात हो, कल के डेट में मोर भविष्य के का हाल होही, जरा सोच विचार के देखेस। नहीं कका। चल तोर जीवन साथी चुने बढ़िया बात हे, एकर संबंध में तोर माँ बाप से सलाह करके देखेस। नहीं कका। काबर नहीं पूछेस भाई? हैं? का तोर अधिकार नहीं बने, तोर फर्ज नहीं बने? आज माँ बाप छोटे के लिए बड़े कर दिस, बिल्कुल। पढ़ा लिखा के खड़े कर दिस, आज अपन पैर में खड़े हो गेस, एकर मतलब का समझथस अपन आप ला? हो सकथे तोर भविष्य के बारे में तोर माँ बाप के का सोच रहिस होही, बिल्कुल, बिल्कुल। का विचार रहिस होही। आज माँ बाप इतना शिक्षा दिस, संस्कार दिस, कहाँ चले गे संस्कार ह? ओ कतिक समझाबे ओला गा, मैं तो देखत हों असन लइका ल कोटेला में। रहन तो रे। मोर तो आत्मा खौल जाथे। हाँ, तोर तो खौलतेच होही। त दाऊ के बेटी हे, बता, गांव के सियान के बेटी हे, बैठक में आए कतिक चटर चटर गोठियाथे। का पढ़े टूरी रे? रायपुर में कॉलेज करे हे, कॉलेज। इही ल कथे नहीं, का पढ़े कॉलेज, 5 पइसा के नहीं हे नॉलेज। नहीं हे नॉलेज। टूरी हा पढ़े हे फेर गढ़े नहीं हे रे सुखलाल। त गा। अउ आज हर समाज में देखे बर मिलथे भाई। हाँ भाई। कि जतेक पढ़े लिखे लइका हे नी, आज वतके नालायक हो गे हे कथों मैं तो। साहू जी, हाँ। देखो, आज हर समाज हे, हर समाज के सियान हे, बिल्कुल। जितना भी असामाजिक तत्व हे, तेला दूर करे के प्रयास करत हे। बिल्कुल भाई। लेकिन आज समाज के बीच में बड़ा दुख के साथ में बोलना पड़थे, इकरे जैसे पढ़े लिखे शिक्षित लइका मन ओ चीज ला सामने में देखावत हे। बिल्कुल, बिल्कुल। का अपन युवा पीढ़ी ला एमन इही संदेश देना चाहत हे मन? कोन जनी भाई, हैं? त कइसे करबो पटेल, कइसे करबो? बताओ। बात ले मन माने के प्रयास नहीं करत हे भाई। कानून ला हम जबरदस्ती काबर अपन हाथ में लेबो भाई? अब काली चल के कहीं डांट दबाव ज्यादा कर देन, जगह। अब कल चल के अलहन कर दिस, त कोन फंसही रे? कोन फंसही? तुमन दोनों कोई फंसहू। वाह। महूं फंस जाहूं का जी? नहीं। सबले पहिली तू ही फंसाबो। हे बचाहू दादा। तेकर ले मैं ऐसे सोचत रहेंव पटेल साहब, हाँ। मोर मन में। अब देखा जाए तो दोनों लइका जहुरिया में हे। हाँ। दिखत तो हे। अउ सौभाग्य से मोला अभी सुने ल मिले हे। अच्छा। कि दोनों लइका एक्के समाज के लइका हे। अच्छा। हाँ। एक्के समाज के? त जी। हाँ, दाऊ ह निषाद ताय। निषाद तो हे गा? या, त वइसन में कहाँ बनही यार? कइसे जी? सुपरवाइजर ह तो केवट हरे। त निषाद अउ केवट का अलग-अलग हे? एके में के? नहीं, एके ताय त रे भैया। मैं वहाँ अलग-अलग होही कथों गा। वाह रे, वाह रे। एक काम कर, ज्यादा मत गोठिया। हाँ। सामने वो दे माता जी के मंदिर हे। हाँ। हे नहीं? हाँ, हाँ। लइका मन ला बोला, हाँ। फट ले इंकर मन के जमा ला, बिहाव तारीख। ले ठीक हे, आओ। ले, टूरी ला वो। बोला। ए, नोनी पायल, तोर बड़े बहिनी हो गे दे, सुपरवाइजर सन घायल। तुमन हाथ गोड़ ला सकेल के कॉलेज जाय करो बालोद के। वाह। दे, हार ला दे। ले, ले, ले। ये हार ला धर गा, होवइया दमांद। धर वो, ए नोनी, हार ला धर। ये दे। अउ स्वाहा, अइसे कहूँ ना, तहन डार देबे। काला गा? अरे हार ला रे। अच्छा काका। होड़ा गतर के, ए दे तुंहर बिहाव होही, मंत्र पढ़हूँ ना, ब्राह्मण देवता खबा खब अइसे पाँव पर लेबे। हव गा। ब्राह्मण देवता के आशीर्वाद में ना, हाँ। संजकेरहा नोनी बाबू आथे रे। वाह रे, वाह रे। ले, तैयार हो जाओ। ओम गजाननं भूतगणं शांताकारं। ओम सावन मासे, भादो मासे, अंडा मासे, बोकरा मासे, कुकरी मासे, चिंया मासे। का मंत्र लगाथस तें हा? महाराज मन तो ओसने बोलथे गा। अरे महाराज मन बोलथे श्रावण मासे, भादो मासे। हाँ। ये तो डन काय हे, बॉयलर मासे, त बोकरा मासे, त बधिया मासे। अरे, ए मासे मन अलग हे का जी? ये अलग हे भैया। कइसन मारे कथस? अरे वो संस्कृत वाले ल बोल ना यार। अच्छा, संस्कृत वाले? संस्कृत वाले ल बोल। त पहिली नइ बताते यार। वाह। ओम गजाननं भूतगणं शांताकारं, ओम समर्पयामि, ओम समर्पयामि, सेम्हर कांदा, डांग कांदा, कोचई कांदा, जिमी कांदा। अबे हे कतेकर लिखा हे मंत्र में? ई तो तुमन नइ जानो यार। वाह। महाराज मन हा संस्कृत में बोलथे। काला? ओकर हिंदी अनुवाद ला कोई नइ जाने। तेला तेहा बतात हस एमला। ओला हमर असन ब्राह्मण देवता मन जानथन। वाह रे। का कथे महाराज मन संस्कृत में? का कथे? ओम समर्पयामि, ओम समर्पयामि। अरे त समर्पयामि माने भगवान में समर्पण करो, चढ़ाओ। चढ़ाओ। विच ला तो महूँ कहत हों गा, ए भगवान में सेमर कांदा चघाओ, ए भगवान में कोचई कांदा चघाओ, ए भगवान में चिया। आथे कि नइ आय रे? आथे ना यार। त बने सोच में पड़। ले, ले, ले। चल। ओम गजाननं भूतगणं शांताकारं, घुरघुरहा ब्रह्मा, घुरघुरहा शंकर, घुरघुरी पार्वती। चल, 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 डार रे, डार रे, डार रे, डार। यो। कइसे कोदू आदमी हे यार। त तें मोला देख के मोहब्बत करे हस रे? अरे लड़की ला गा। लड़की ला गा, त हार ला ओकर में नइ डारते। तें ह बीच में आस कका। वाह, बिहाव कर डरे मोर सर कका कथे। ये दे जोड़ी, आज मोर सने दे बिहाव कर डरे, अउ काली जुवार मोला लेवा के लेगहू घर में, अउ लोग लइका के आसा करहू ता। वाह कका। त हार ला एकर में नइ डालस यार। तें ह बीच में आ जाथस गा। ले ना महाराज। हैं? ले कथों गा। भाई के मोर से नइ जमे भाई, मोर हाथ गुरुदेव बइठे हे। ए महाराज, इकर बिहाव ला सफल कर दे गा। चलो हाथ जोड़ो, प्रार्थना करो। ओम सर्वशक्ति महामाया दिव्य ज्ञान स्वरूपिणी नव दुर्गे जगमातरम प्रणमामि मुहुर्मुहुः। हरि ओम। मंगलम भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वजः, मंगलम पुंडरीकाक्षो, मंगलाय तनो हरि। हार डालो, विवाह संपन्न हुआ। ताली बजा दो वो। बोल दुर्गा मैया की जय हो। चलो। खुश रहो बाबू, खुश खुश रहो भाई, खुश रहो। खुश रहो ज्योति। खुश रहो। ए दे पाँव परत हे गा लइका मन। ओकरो पर देव नहीं त बोल डारही अउ। हाँ, खुश रहा रे नोनी बाबू हो। आज ले तुमन हा डइकी डउका हो गेव रे। वाह रे, वाह रे, आशीर्वाद दे भैया। लेकिन समझा दे तो। हाँ, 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 समझाय ल त लागही गा। ले समझा, ये दे समझा। बेटी, सुग्घर अकन तुंहर ये दे बिहाव हो गे वो, दमांद ह लेड़गा रहय, चाहे कोंदा रहय, चाहे भुरू रहय, ओला चला लेबे बेटी, अउ चले ल नी सके, बड़े बड़े चक्का लगा लेबे। वाह रे, वाह रे, चक्का लगइया। हे, नी जमत हे का जी? कहाँ जमत हे जी? ले, एमला समझा देव यार। ए, पटेल साहब। जी। ए दे लइका मन के बर बिहाव निपट गे रे भैया। हाँ, हाँ। अउ मैं अइसे कहत रहेंव, सियान मन कम से कम सकला गे हन। जी, जी। त अपनो धर्म बनथे, कम से कम दू शब्द लइका ल समझाए के प्रयास कर दे। ले, अब पहुंच गेन त दू शब्द अपना डाहर ले आशीर्वाद दे देथन। बिल्कुल, बिल्कुल, हाँ, है ना? बिल्कुल, हाँ। ज्योति, ये शादी बर बिहाव कोई गुड्डी गुड़िया के खेल नोहे बेटी, भविष्य के सवाल हे रे लइका हो, है ना? ये दे अपन जीवन के नया दाम्पत्य जीवन में बंधे बर जात हो। आज के बाद अपन नवा जिंदगी के गाड़ी ला बड़ा प्यार से आगे बढ़वाना हे अउ सुख दुख में हमेशा साथ देना हे। बस हमर सियान मन डहर ले अतकी आशीर्वाद हे रे बाबू हो।